आयूं। दिल चाहे थी दिल भर दिल में मां बताए लिखायूं। नजर मता कह जी लगई हुस्न नजरानिया मुझी दिल रुबा। नसीब आया तो जहिड़ो मिलियो यार मूंखे। चए याकूब खोसो तो आहे ॾिनो प्यार मूंखे। तोखे ॾिसी ख़ुशि हाँ घणो सोहणी वॾी साणिया मुंहिंजी दिल रुबा। सुह जी निशानिया मुंहिंजी दिल रुबा। छा त कया थी सोरह सिंगार दिल तो असांजी कई बेकरार। वाह जो जवानिया तुंहिंजी दिल रुबा। सुह जी निशानिया मुंहिंजी दिल रुबा। सुह जी निशानिया मुंहिंजी दिल रुबा। इन हेडलाइन 157 कयो है। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। शहीद जुल्फकार अली भुट्टो जे अदालती क़त्ल खिलाफ सदारती रेफरेंस ते ॿुधणी अॼु थींदी। चीफ जस्टिस काज़ी फाइज़ी साजी सरबराही में न रुकनी लार्जर बेंच केस जी ॿुधणी कंदी। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वकील फारूक एच नाइक ज़रिए गुज़िरियल ॾींहुं सुप्रीम कोर्ट में जवाब जमा करायो हो। इसराइली फौज जा गज़ा ते हमला जारी। वधीक 16 फ़लस्तीनी शहीद 50 खां वधीक ज़ख़्मी। इसराइली हवाई जहाज़नि खान यूनिस में हिक घर ते बमबारी कई। 12 माण्हू शहीद। मगाज़ी पनाहगीर कैंप में गॾियल क़ौमनि जे स्कूल ते हमलो। 4 फ़लस्तीनी हयाती विञाए वेठा। फ़लस्तीनी सिहत वारी वज़ारत मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि में 113 फ़लस्तीनी शहीद ऐं 250 ज़ख़्मी थिया। 7 अक्टूबर खां हेल ताईं शहीद थियल फ़लस्तीनी जो अंग 22,800 थी वियो। 58,400 खां वधीक माण्हू ज़ख़्मी थी चुका आहिनि। गज़ा में 7 अक्टूबर खां पोइ शुरू थियल हमलनि में रोज़ानो 10 ॿार पंहिंजा उज़वा विञाए रहिया आहिनि। सैफ दी चाइल्ड तंज़ीम जो इंकशाफ। रिपोर्ट में चयो वियो त ॿारनि जी तकलीफ़ इस्पतालुनि मां निकिरण खां पोइ बि ख़त्म न थींदी। जंग में माज़ूर थियल ॿारनि खे सॼी ज़िंदगी सहारे जी ज़रूरत पवंदी। ॿारनि खे मसनूई उज़वनि ऐं वधीक दवाउनि जी ज़रूरत पवंदी। अमेरिकी परॾेही वज़ीर विच ओभर जे दौरे जे सिलसिले में क़तर पहुची वियो। क़तरी वज़ीर आज़म सां मुलाक़ात खां पोइ न्यूज़ कॉन्फ्रेंस में एंटोनी बल्कन जो चवणु हो त अमेरिका उत्तर गज़ा में इमदाद जी फ़राहमीअ लाइ इसराइल सां ॻाल्हियूं कंदो। फ़लस्तीनियुनि खे पंहिंजे घरनि में वापसीअ जो पूरो हक़ आहे। क़तरी वज़ीर आज़म चयो त शहादत हमास ऐं इसराइल विच में ॻाल्हियुनि वारी कोशिशुनि खे मुतासिर कयो। दोहा में ॻाल्हियूं अञा जारी आहिनि।
हमें ना पटवारियों का जरूरत है, ना किसी और का जरूरत है। मैं सिर्फ और सिर्फ आपका साथ चाहता हूं। आप मेरे साथ देंगे। लाहौर न कंहिं बिज़नेसमैन जो आहे, नई वरी कंहिं रांदीगर जो आहे। लाहौर शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो आहे, जेकी चवनि त असीं छो आया आहियूं, उहे जनरल ज़िया जे करे पंजाब ते मढ़िया विया। असां हिननि जे घरनि में घिड़ी हिननि जो मुक़ाबलो कंदासीं। असां कंहिं ॿिए ॾांहुं न पर अवाम ॾांहुं ॾिसी रहिया आहियूं। लाहौर में कारकुननि खे ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त बुनियादी सहूलियतूं अवाम जे घरनि ताईं पहुचाए ग़रीब माण्हुनि खे ज़ाती घरनि जो मालिक बणाईंदासीं। असां पघारुनि खे ॿीणो कंदासीं, मुफ़्त तालीम ऐं मुफ़्त सिहत जूं सहूलियतूं ॾींदासीं। जॾहिं वॾा माण्हू बीमार थींदा आहिनि त खेनि लंडन वञण जी ज़रूरत न पवंदी। जेयूआई सरबराह चूंडुनि में हिसो न वठण जो इशारो ॾेई छॾियो। जेकॾहिं चूंडूं मढ़ियूं वयूं त हिसो न वठंदासीं। सेनेट मां चूंडूं मुलतवी कराइण वारे ठहराउ जी हिमायत करियूं था। मौलाना फज़लुर रहमान जूं निजी टीवी सां ॻाल्हियूं। चयाईं, हिन वक़्तु मुल्क जो माहौल बहितर नाहे, जलसनि में नथा वञी सघूं। जलसनि में शिरकत ते धमकियूं मिली रहियूं आहिनि। माहौल बहितर थियण ताईं चूंडूं मुलतवी कयूं वञनि त कहिड़ो आसमान किरी पवंदो। जेयूआई सरबराह वफ़द सां गॾु काबिल पहुची वियो। अफ़गान जे नाइब वज़ीर आज़म अब्दुल कबीर सां मुलाक़ात केते समेत अमन अमान जी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कई। मुल्क के ख़तरनि बावजूद इलेक्शन तरफ़ वञी सघूं था। असां जूं सिक्योरिटी फोर्सिस बासलाहियत आहिनि। इतलात बाबति निगरान वफ़ाक़ी वज़ीर मुर्तज़ा सोलंकी चयो आहे त सेनेट मां मंज़ूर करायल ठहराउ बाबति कुझु न चवंदुसि। निगरान सरकार अहिड़ी कंहिं बि सरगर्मीअ जो हिसो नाहे। अहिड़ो को बि कमु न कंदासीं जंहिंसां इलेक्शन कमीशन जे कम में मुदाख़लत थिए। अदालती फ़ैसिलनि ते अमल कंदासीं। फ़ैसिला ग़लति लॻा त चैलेंज कंदासीं। थी सघे थो त फ़ौजी ट्रायल जा नतीजा ईंदड़ हुकुम जे दौर में साम्हूं अचनि। निगरान हुकुम जे दौर में बि 9 मई वारनि जो फ़ौजी ट्रायल थी सघे थो। अहिड़ो इदारो नाहे जो पूरी PTI खे दुश्मन समझे वर्ताव कयो वञे। निगरान वज़ीर आज़म लाइ अपोज़िशन लीडर मुंहिंजे नाले ते इतफ़ाक़ कयो हो। राजा रियाज़ न पर वज़ीर आज़म हाउस राब्तो करे निगरान वज़ीर आज़म बाबति ॿुधायो। 9 मई वाक़िअनि जी सज़ा पूरी पार्टी न पर सिर्फ़ ज़िम्मेवारनि खे मिलणु घुरिजे। कानून आॾो सरेंडर न थियण ताईं इन्हनि जी सियासी सरगर्मी में कानूनी रंडकूं ईंदियूं। निगरान वज़ीर आज़म जो निजी टीवी खे इंटरव्यू चयाईं, उन्हनि खे पाण फ़ैसिलो करणो पवंदो त कहिड़ो रस्तो इख़्तियार करणो आहे। 9 मई वाक़िअनि ते इदारनि जी जांच जारी आहे, जेका अञा मुकमल नाहे थी। हतमी नतीजे ते पहुचण बाद जांच ISPR ज़रिए क़ौम सां शेयर कई वेंदी। बानी PTI 9 मई वाक़िअनि में सिधीअ रीत मुलविस हुजण बाबति ॼाण आहे। बानी PTI जो आर्टिकल परॾेही अख़बार में शायद थियण वारो मामलो जेल इख़्तियार जो चवणु आहे त आर्टिकल लिखत में जेल खां ॿाहिरि न वियो आहे। बानी PTI जो आर्टिकल छपण बाद जेल इख़्तियारूं मुकमल जांच कई। IG जेल फारूक नज़ीर जो चवणु आहे त बानी PTI सां मिलण लाइ ईंदड़नि जी मुकमल रिकॉर्डिंग थींदी आहे। बानी PTI सां मिलंदड़नि खे मुकमल तौर चेक कयो वेंदो आहे। PTI जे चेयरमैन बैरिस्टर गोहर तस्दीक कंदे चयो आहे त दी इकोनॉमिस्ट में मज़मून जी ज़िम्मेवारी खणूं था। बाहू खोसो भरिसां उरड़ीअ विघे बाड़ी फ़ौतनि जो अंग 4 थी वियो। केतिराई मुब्तला ॻोठ फैज़ मोहम्मद खोसो में उरड़ी विघे बाड़ी सुमेरा खोसो फ़ौत थी वई। 2 ॾींहं अॻु फ़ौती ॿारनि जे भेण वहीदा बि उरड़ीअ विघे ई फ़ौत थी वई हुई। साॻिए ॻोठ में केतिराई ॿारड़ा उरड़ीअ जी बीमारी में मुब्तला थी विया आहिनि। कराची साना सिंध कॉन्फ्रेंस में प्रोफेसर अजमल सावंत जो भाउ संसु भाउ जूं साराणियूं कंदे रोई ॾिनो। अजमल सावंत सिंध ऐं क़ौम ख़ातिर पंहिंजूं आसाइशूं छॾे ॾे वापसि आयो हो। धरतीअ जे माण्हुनि सां मोहबत ख़ातिर हुन पंहिंजी ज़िंदगी विञाई। डॉक्टर तारिक सावंत जो कॉन्फ्रेंस खे ख़िताब चयाईं, अजमल सावंत जो ॾोहो उहो हो त हू सिंध में अची नौजवाननि खे पढ़ाइण आयो ऐं वॾेरनि आॾो न झुकियो, जंहिं सबबु हुन खे क़त्ल कयो वियो। सिंध समेत सॼे मुल्क में थधि जी लहर बरक़रार।
कोहीड़ो सबब केतिराई मोटरवेज़ बंद। कराची में साइबरीन हवाऊं भुलण सबब थधि में वधीक इज़ाफ़े जो इम्कान। मौसमियात खाते मूजिब कोयटा में गर्मी पद 1 सेंटीग्रेड रिकॉर्ड कियो वियो। अस्सलामुअलैकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां हफ़ूज़ एजाज़। हेडलाइंस वधीक ख़बरुनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो धरती टीवी न्यूज़। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 43700। ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾिया। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो, त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। अपने लिए मुंतखब करें जिंदगी के सुहाने रंग। तमाम सहूलतें, तमाम आसाइशें, अब कोई ख्वाब नहीं। तो आइए नॉर्थ टाउन रेजिडेंसी। नॉर्थ टाउन रेजिडेंसी की भरपूर कामयाबी के बाद GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स पेश करते हैं नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज 2। 4K चौरंगी से चंद मिनट की ड्राइव पे 80 और 120 गज के रिहायशी, 100 और 200 गज के कमर्शियल प्लॉट। अफोर्डेबल कीमत, आइडियल लोकेशन, ऐसी शानदार रिहाइश फिर कभी नहीं। बुकिंग सिर्फ 1 लाख से, माहाना 15,000 से। नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज 2, जहां हमें मिला अपना खूबसूरत घर, वो भी इंतहाई मुनासिब कीमत पर। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 43700। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾिया। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे।
इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फोड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800437700। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आया हूं जी होस्ट सरवर जबीन प्रोग्राम धरती जा सितारा। जिंदगी जो ताल्लुक प्यार एहसास यादुनि सां आहे ऐं जॾहिं ॻाल्हि कजे सितारनि जी त इहा धरती सितारनि सां भरी पई आहे। असां हूंदासीं तव्हां सां तव्हांजे ऐं मुंहिंजे पसंदीदा प्रोग्राम धरती जा सितारा में। हिन प्रोग्राम में आहे अव्हांजी पसंदीदा शख्सियत जी ज़िंदगीअ जो हर पहलू। असीं मुलाक़ात कराईंदासीं अव्हांजी पसंदीदा शख्सियत सां। असीं हूंदासीं अव्हां सां अव्हांजे ऐं मुंहिंजे फेवरेट प्रोग्राम धरती जा सितारा में। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800437700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमाइन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फ़ख़लफ़ मिन बअदिहिम ख़ल्फ़ुन अदाउस सलाता वत्तबअुश शहवाति फ़सौफ़ यल्क़ौन ग़य्या इल्ला मन ताबा व आमन व अमिल सालिहन फ़उलाइका यदख़ुलूनल जन्नता व ला युज़लमून। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सामीन नाज़रीन इकराम अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अॼु जे प्रोग्राम पैगाम इस्लाम में बेनमाज़िन जे मुतालिक़ गुफ्तगू करणी आहे। त उहे माण्हू जेके नमाज़ नथा पढ़नि त उन्हनि जे लाइ छा वईद आहे, छा तकलीफ़ आहे, छा अज़ाब आहे, छा मुसीबत आहे, ऐं उहे माण्हू जेके नमाज़ूं पढ़नि था त उन्हनि जे लाइ छा अजर ऐं सवाब आहे। जेकी आयत करीमा मां पढ़ी आहे उन जो मफ़हूम इहो आहे फ़ख़लफ़ मिन बअदिहिम ख़ल्फ़ुन अदाउस सलात वत्तबअुश शहवात फ़सौफ़ यल्क़ौन ग़य्या। अल्लाह रब्बुल आलमीन फ़रमाए थो त उहे माण्हू जेके नेक माण्हुनि जी औलादनि उन्हनि जा वॾा मुसलमान हा, नेक हा, नमाज़ी हा ऐं दीन इस्लाम ते ज़िंदगी गुज़ारण वारा हा। उन्हनि जो तरीक़ो इस्लाम वारो तरीक़ो हो, नमाज़ पाबंदी सां पढ़ण वारा हा। पर उन्हनि जी जेका हाणे औलाद आई आहे उन्हनि पंहिंजे वॾनि जे तरीक़े खे छॾे करे हाणे ग़लति कमु शुरू करे ॾिना आहिनि। यानी इन्हनि जा वॾा त नमाज़ी हा पर हे बेनमाज़ी आहिनि। हिननि जा वॾा चङा कमु कंदा हा
ऐं पंहिंजे ख़्वाहिशात जी जे ख़िलाफ़ी कमु कंदा हुआ। लेकिन हे माण्हू जेके बाद में आया आहिनि इहे ख़्वाहिशात जे पोयों लॻी पिया आहिनि, चाहे उहो कमु नाजाइज़ ई छो न हुजे, पर हे पंहिंजे दिलि खे पंहिंजे नफ़्स खे सुकून ॾियण जे लाइ उहे ग़लति कम बि करनि था, नमाज़ बि नथा पढ़नि। पोइ अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो त अहिड़े बुरी औलाद जेका बेनमाज़ी आहे उन्हनि जा वॾा नेक सालेहा त इन्हनि खे छा थींदो, फसौफ़ा यलक़ौन ग़य्या, इहे माण्हू जेके आहिनि अन क़रीब जहन्नम जे उहे खूह में इन्हनि खे सटियो वेंदो, या जहन्नम जी भड़कंदड़ बाह में इन्हनि खे उछलायो वेंदो, या जहन्नम में जेको सख़्तु तरीन अज़ाब वारो खॾो हूंदो उन्हनि में इनखे उछलायो वेंदो। त इन मूं इहो मालूम थिए थो ऐं वाज़े जेको अल्लाह रब्बुल आलमीन असांखे ॿुधाए थो त बेनमाज़ियुनि जे लाइ अज़ाब आहे, उन्हनि जे लाइ सवाबु न आहे। वतबअ शहवात, ऐं जेके शाहवानी ख़्वाहिशात जे पोयूं नाजाइज़ कमनि में लॻी विया आहिनि ऐं पंहिंजे वॾनि जे तौर ऐं तरीक़े खे उन्हनि छॾे ॾिनो आहे, ग़लति कमनि जे पोयूं पिया आहिनि, उहे बि इन ग़ई में जहन्नम जी वादी में उन्हनि खे उछलायो वेंदो। वरी अल्लाह रब्बुल आलमीन पाण फरमाए थो, हा जेकॾहिं इहे माण्हू अॻु में बेनमाज़ी हा, हाणे जेकॾहिं तौबा करनि था यानी माफ़ी घुरनि था, परवरदिगार मुंहिंजी 20 साल उमिरि थी वई मां नमाज़ न पढ़ी, 30 साल उमिरि थी वई मां नमाज़ न पढ़ी, 50 साल जो थी पोड़ो थी वियो त मूं नमाज़ूं न पढ़ियूं आहिनि, हाणे मूंखे माफ़ी ॾिए, हाणे मां नमाज़ पढ़ां थो। पोइ जेकॾहिं तौबा करे अमल साले करे थो, नमाज़ूं पढ़े थो, क़ज़ा अदा करे थो, त पोइ अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो त अहिड़नि माण्हुनि खे जन्नत में दाख़िल कयो वेंदो। पोइ पहिरियों हिननि खे जहन्नम में सटिणो, पर हाणे हिननि खे तौबा करण जे करे हिननि खे जन्नत में आला तरीन मक़ाम ॾिनो वेंदो। क़ुरान पाक जी इन आयत मां वाज़े आहे, इन में को पोशीदगी न आहे, को ख़िफ़ा न आहे, को इजमाल न आहे, बिल्कुलु वाज़े आहे। जेको बेनमाज़ी आहे उहो जहन्नम में वेंदो, जेको बेनमाज़ी आहे बाद में तौबा करे थो, माफ़ी घुरे थो, त पोइ उहो जन्नत में वेंदो। पर वॾो हिकु अलमियो चऊं या जेकी हिकु वॾी असांजे मुआशिरे में ॻाल्हि हले थी, त असांखे इहा ख़बर आहे त नमाज़ी जन्नत में वेंदा, तौबा करण वारा जन्नत में वेंदा, ग़लति कमनि खे छॾे करे सिधे रस्ते ते हलण वारा जन्नत में वेंदा। पर असां अञा बि इन जे ॼाणण इल्मु रखण जे बावजूदि बि तौबा नथा करूं। असांखे ख़बर आहे नमाज़ पढ़णु हिकु वॾो कबीरो गुनाह आहे, उन जे बावजूदि बि नमाज़ नथा पढ़ूं। ऐं जॾहिं त नमाज़ नथा पढ़ूं वरी को अहसास बि नथो थिए, को हिकु ग़लति कमु करण जी हिकु शर्मिंदगी थींदी आहे, नदामत थींदी आहे, उहा बि नथी थिए, बल्कि असांखे को अहसास बि नथो थिए। हालांकि थियणु ईअं घुरिजे आहे त भई हिकु वक़्त जी नमाज़ जेकॾहिं असांखां छॾिजी वई आहे त इन जो गुनाह आहे, अल्लाह रब्बुल आलमीन नाराज़ थींदो, पर असांखे को अहसासु न आहे रहियो। पोइ इन करे अल्लाह रब्बुल आलमीन वार्निंग बि ॾेई छॾी आहे, वाज़े ॿुधाए छॾियो आहे, जेकॾहिं तव्हां नमाज़ नथा पढ़ो, नमाज़नि खे क़ज़ा करो था, इहो कबीरो गुनाह आहे। पोइ अहिड़नि माण्हुनि जे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो त जहन्नम। ऐं अहदीस मुबारक में हिकु न कई हदीसूं आहिनि जंहिंमें नमाज़ न पढ़ण वारनि जे लाइ हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सख़्तु सज़ा ॿुधाई आहे, सख़्तु उन जे लाइ अज़ाब जे बारे में ॿुधायो आहे, तकलीफ़ जे बारे में ॿुधायो आहे। नमाज़ इंसान छो पढ़ंदो आहे? या त हुनखे सुस्ती थींदी आहे, या हुनजो नफ़्स उन ते ग़ालिब अची वेंदो आहे, या शैतान हुन ते हावी थी वेंदो आहे, जंहिंजे करे माण्हू नमाज़ न पढ़ंदो आहे। जॾहिं त नमाज़ पढ़ण में माण्हू जे लाइ सवाब सां गॾोगॾु उन जी रूह जी तस्कीन बि आहे, उनखे ख़ुशि रखण जे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन जी रहमतूं बि उन ते नाज़िल थियनि थियूं ऐं अल्लाह रब्बुल आलमीन जो उन ते कुर्ब बि उनखे मुयसरु थिए थो। उन जे बावजूदि बि माण्हू इन जे तरफ़ मुतवजह नथो थिए। शैतान आहे, जेकॾहिं असां सोचूं त शैतान आदम अलैहिस्सलाम खे सजदो न कयो, अल्लाह रब्बुल आलमीन खे सारी ज़िंदगी सजदो कंदो रहियो, ज़मीन जे चपे चपे ते हुन सजदो कयो, का ज़मीन जो अहिड़ो हिसो न हो जिते हुन इबादत न कई हुजे। पर जॾहिं हुन अल्लाह रब्बुल आलमीन जे हुकुम ते आदम अलैहिस्सलाम खे हिकिड़ो सजदो न कयो हो, त उहो लानती करार उनखे ॾिनो वियो। ऐं उन जे शैतान खां बदतरीन ॿियो आहे बि न। हिकु हदीस पाक में ईंदो आहे, हज़ूर अलैहिस्सलाम फरमाए थो, हिकिड़ो शख़्स पंहिंजे घर खां निकितो सफ़र जे लाइ, त किथे हुनखे वञिणो, त शैतान जेको आहे हुन सां गॾु हलणु शुरू थी वियो, इंसानी सूरत में आयो, हुन सां गॾु सफ़र कंदो रहियो। ज़ुहर जी नमाज़ जो टाइम थियो त हुन ज़ुहर जी नमाज़ न पढ़ी, शैतान बि उनसे ॻाल्हियुनि में लातो, हुन नमाज़ न पढ़ी।
वरी सफ़र कंदा रहिया, असर जो टाइम थियो त हुन में नमाज़ असर जी बि न पढ़ी, मग़रिब जी इशा जी नमाज़ न पढ़ी। जॾहिं राति जो सुम्हण जो वक़्तु आयो, हुननि हिकु जॻह ते मंज़िल पंहिंजी पूरी कई त उहो हमरा जॾहिं सुम्हणु लॻो त शैतान हुन खे मोकिलाए करे वञणु लॻो। शैतान हुन हमरा पुछियो त सारो ॾींहुं तूं मूंसां गॾु सफ़र कयो आहे, हिन वक़्त ते छॾे छो थो वञे? त हुन चयो त मां तोखां डिॼां थो, ईअं न थिए त तोते अलाह ताला जो अज़ाब अचे। चई छो? चई त तूं मूंखे सुञातो कोन, मां आहियां शैतान, मां अॼु तोसां सारो ॾींहुं सफ़र कयो आहे, तूं हिकिड़ी बि नमाज़ न पढ़ी आहे, ज़ुहिर असर मग़रिब इशा नमाज़ न पढ़ी आहे, हाणे तूं सुम्हण जो इरादो कयो आहे, तोखे ख़बर आहे त मां हिकिड़ो सजदो न कयो त अल्लाह रब्बुल आलमीन मूं ते केतिरो अज़ाब नाज़िल कयो, ऐं तूं त चारई नमाज़ूं पंजई नमाज़ूं क़ज़ा करे छॾियूं पढ़ियूं न आहिनि, त हाणे मां जेकॾहिं हिकिड़े सजदे खे छॾण जो एॾो अज़ाब आहे त हेतिरा तूं सजदा छॾी वठो, तो ते केतिरो अज़ाब थींदो। इन हदीस इहा जेको हज़ूर अलैहि सलाम असांखे ॿुधायो आहे, सम्झायो आहे, हक़ीक़तन आहे त ज़ाहिर आहे असां सभिनी खे ख़बर आहे त शैतान खे जन्नत मूं या अर्श त अल्लाह ताला जे दरबार मूं हुनखे तड़ियो छो हुयो, हुनखे कढी छो छॾियो हुयो? इन करे त हुन आदम अलैहिस्सलाम खे सजदो न कयो। इन सजदे न करण जे करे हुन ते अज़ाब आयो। त पोइ असां पाण सोचूं त असां त मुस्लमान आहियूं, असां केतिरा सजदा विसारे वेठा आहियूं, असां केतिरा सजदा छॾे चुका आहियूं, केतिरियूं नमाज़ूं क़ज़ा करे चुका आहियूं, त इन जो केॾो वॾो अज़ाब ऐं तकलीफ़ आहे। ऐं इन जो जेको माण्हू बेनमाज़ी थिए थो त उन जी रिज़्क़ में बेबरकती थिए थी, उन जे इल्म में बेबरकती थिए थी, उन जी इज़त में बेबरकती थिए थी, उन जे रिश्ते माइटनि में बेबरकती थिए थी, उन जे दोस्तनि में बेबरकती थिए थी, उन जे ऑफिस में बेबरकती थिए थी। यानी ज़िंदगी में जेकियूं भलियूं शयूं आहिनि उहे इन खां आहिस्ता आहिस्ता सल्ब थी वञनि थियूं, खसिजी वञनि थियूं, इन खां हटी वञनि थियूं, ऐं पोइ जेको आहे माण्हू अज़ाब में मुब्तला थी वेंदो। सैयदना ईसा अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम जे मुतालिक़ हिकिड़ी हदीस आहे, तो उन्हनि सफ़र कयो, सफ़र कंदे कंदे हिकु जॻह ते पहुता त ॾिठो त माशाअल्लाह ॾाढो ख़ूबसूरत हिकु इलाइक़ो हो, उते पाणी वाफ़िर मिक़दार में हो, ऐं उते बाग़ात हा, फसल हा, हर मेवो उते मौजूदु हो। उतां जा रहाकू जेके माण्हू हुआ ॾाढा ख़ूबसूरत साफ़ सुथरा हुया, सुहिणा सेबता हुया, ऐं उन्हनि जो फसल में बरकत हुई, उन्हनि जा घर जेके ॾाढा भला हुया। जॾहिं हिन उन्हनि जी महिमान नवाज़ी ते पहुतो, हुननि जी ख़िदमत कई, दुनिया जो हर ताम उन जे साम्हूं रखियऊं। सैयदना ईसा अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम हुननि खां पुछा कयो त तव्हां माण्हू बि सभु सुहिणा ख़ूबसूरत हसीनो जमील आहियो, तव्हांजा नंढड़ा ॿार बि सुहिणा आहिनि, तव्हांजा सभु साफ़ु सुथरो माहौल आहे, वॾा वॾा घाटा घाटा तव्हांजा बाग़ आहिनि, हर फ्रूट तव्हां वटि मौजूदु आहे, इहो छाजे करे आहे? हुननि चयो त असां पंहिंजे रब ताला जी नमाज़ पढ़ंदा आहियूं, पंहिंजे रब ताला खे सजदो कंदा आहियूं, इन करे अल्लाह रब्बुल आलमीन असांखे इन जे करे नवाज़े छॾियो आहे। यानी असांजो मुआशिरो जेको आहे, असांजो ॻोठ, असांजी सोसाइटी, असांजी कॉलोनी जेकी आहे, सुहिणनि सुठनि माण्हुनि जी आहे, समझदार माण्हुनि जी आहे, ऐं उन सां गॾोगॾु इज़त वारनि जी आहे, ऐं अल्लाह ताला असांखे सभई नेमतूं अता कयूं। जॾहिं ईसा अलैहिस्सलाम वियो हलियो ऐं कुझु अरसे खां पोइ वरी उन जॻह ते आयो, ॾिसां त उन हाल, उन मक़ाम जो कहिड़ो हाल आहे, उन्हनि माण्हुनि जो छा हाल आहे। सैयदना ईसा अलैहिस्सलाम जॾहिं उते पहुता, उते ॾिठूं त उहो सभु शहर जेको आहे, ॻोठ जेको आहे, तबाह थी चुको आहे, ऐं उते का शइ रही न आहे, न उहे माण्हू रहिया आहिनि, न उन्हनि जा फ्रूट रहिया आहिनि, न मेवा रहिया आहिनि। त पोइ अल्लाह रब्बुल आलमीन को दुआ घुरी, परवरदिगार हेॾो आबाद इलाइक़ो तबाह थी वियो छो? अल्लाह रब्बुल आलमीन जी तरफ़ां उनखे ॿुधायो वियो त इन्हनि वटि हिकिड़ो माण्हू आयो हो जेको बेनमाज़ी हो, उन अची करे उन वाही मां अची करे हथु मुंहुं धोतो या तड़ कयो, जेको पाणी जेको आहे इन जे फसलनि में वञे पियो, त उन बेनमाज़ी हो, उनजो उहो पाणी इन जे फसलनि में वियो, उनखे तबाह करे छॾियईं। उन जे करे इन्हनि ते असरु थियो, इहे बि बेनमाज़ी थी विया। नमाज़ जे करे जेकी मां उनखे नेमतूं ऐं बरकतूं ॾिनियूं हुयूं, उहे हाणे इन्हनि जे बेनमाज़ी हुजण जे करे मां उन्हनि खां सल्ब करे वरितियूं। वक़्तु थियो आहे ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां बाद। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 43700। तो
सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800433700। ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾिया। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो, त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800433700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। अस्सलाम वालेकुम जी। बिजनेस स्टार प्रोग्राम में मां तव्हांजी होस्ट अज़रा खान। इन जदीद महंगाई जे दौर में एड़ो छा कजे जैसा इंसान पाण खे ऐं मुआशरे खे मुस्तहकिम बणाए सके। जेकॾहिं कारोबारी दुनिया ॾांहुं लाड़ो कजे त पोइ वापार छाजो कजे। कहिड़ियूं प्रोडक्ट्स आहिनि जिन ते सुठो मार्जिन मिली सघे थो, ऐं उन्हनि खे मार्केट में सेल करण जो तरीक़ेकार छा हुजणु खपे। उत्तम खेती, नीच नौकरी, वणज वापार, इहो पहाको सिर्फ़ पहाको न पर हक़ीक़त आहे जंहिंखे अॼु सॼी दुनिया तस्लीम करे थी। असां बि धरती धड़ुनि खे मुआशी तौर ते सघारो बणाइण जा दग ॻोल्हींदासीं। ऐं कारोबार में कामयाब कीअं थीजे, इन जो राज़ कामयाब कारोबारी माण्हुनि खां ई पुछंदासीं। त पोइ ॾिसण न विसारींदा प्रोग्राम बिज़नेस स्टार सिर्फ़ ऐं सिर्फ़ धरती टीवी ते। कॉमेडी एक्सप्रेस कॉमेडी जंक्शन जे प्लेटफॉर्म नंबर 2 ते पहुंची चुकी है। कॉमेडी जंक्शन में अवां सभिनी के भली का हवाए में जॾहिं ॾिठो त मां चयो मूंखे अहिड़ो मुड़ुसु खपे, एड़ी वणंदी
बाकी ये भाई यार मर्द है समझ में कोन पियो अचे तो जेको भाई कुछ ना भाई मुझे पाड़े जा बाके ॾिसी सड़ंदो आहे जी पुफी मुंहिंजे मां रही हलो यार एक कदम वो बेड़ो चारो देखो असां आवाज़ में बि ओड़ो ई जादू ॾिनो आहे महफ़िल खे लुटे वॼंदो आहे वॾो जादू आहे हाणे असांखे गुम कंदो असां पॉलिश लॻा पिया आहियूं ज़ाल घरां पॉलिश करे उमाइण ख़्वाहिश थी मूंखे छा जी तव्हां सां मिलण जी वैसे हाणे वधीक यार सब खुश आहियो गाड़ी पोइ खेलो पिया ये सही 4 शादियूं इहे अथई दुनिया जा गम विसारे हो सब भई गम विसारे मस्ती में घूम उस्ताद तुफैल सजनानी हां उन जो शागिर्द थाफिल चाय छाणी वणे तव्हां बीठा हो तव्हां बीह अचा हां वेही रहो बाज़बान मोहनरा खुलिया न आहिनि असां वटि आहिनि मुंहुं धोई आयो ऐं बग़ैर मुंहुं धोई आयो आहियां मां धोअण खां पोइ बि अहिड़ो अथई वणा थो छो वणंदे पई शिकिल ॾिठी पाण हिन स्टेशन ते वेठा आहिनि ऐं मूंखे वरी रोड़ी में इंतज़ारु करणो पियो अली दे नाम दा नारा लगावण बोल जूंदे अंत ना जमजे दिलदार यार कमर में फेशियल कढायो पढ़ी ॿुधाए हां पढ़ियल हुजां पोइ खपे सभु केॾो त वेठो आहे पोइ बि लॻे थो बीठो मूंखे मर्दाना कपिड़ा वठी ॾे हिननि लेडीज़ कपिड़नि में माण्हू मुंहिंजे कढ था लॻनि अरे नया न मां जट्टा सा मुझे को मोबाइल ते लिखंदो लख लानत मां चवंदा ओके सेल्फी बनाना मेरे पास आना गाड़ी विधी हले गाॾीअ ते चढ़ण वारी शयूं न आहिनि तूं त किथे बि कुते यात्री कन में चढ़ी हलो This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सामीन नाज़रीन किराम, मां गुज़ारिश करे रहियो हुअमि त नमाज़ न पढ़ण जे करे केतिरो अज़ाब ऐं मुसीबतूं ईंदियूं आहिनि ऐं केतिरियूं बेबरकतियूं थींदियूं आहिनि, केतिरा वाहण केतिरा ॻोठ तबाह ऐं बर्बाद थी वेंदा आहिनि ऐं माण्हुनि जो हुस्न जमाल ख़राबु थी वेंदो आहे ऐं उन सां गॾोगॾु उन जूं नेमतूं उन्हनि खां सलब थी वेंदियूं आहिनि। हे जेकी मां हदीस पाक ॿुधाई इहा सैयदना ईसा नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़माने जी हुई। ईअं खणी चओ त 2000 साल अॻु जी इहा ॻाल्हि हुई ऐं हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़माने मुबारक में बि अहिड़ा वाक़िया थिया आहिनि। हिकु हदीस पाक आहे जंहिंखे सैयदना अक़ील बिन अबी तालिब रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत कयो आहे। हज़रत अक़ील हज़रत अली साईं जो भाउ आहे ऐं हज़रत हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जो सौट आहे। हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं माण्हुनि खे इस्लाम जी दावत ॾिनी, इस्लाम जो पैगाम ॾिनो त माण्हुनि खे अल्लाह रब्बुल आलमीन जी तरफ़ सॼो त माण्हू उनखे लबैक न चयो उन वक़्तु त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम मुसलसल कोशिशि फ़रमाईंदा रहिया। बहरहाल पंहिंजा माइट जेका अज़ीज़ हा उहे बि के घणे वक़्त खां पोइ मुस्लमान थिया। हज़रत मौला अली मुश्किल कुशा शेर ख़ुदा करमुल्लाह वजुल करीम त नंढपुण में ई 8 सालनि जी उमिरि में हा या 9 सालनि जी उमिरि मुबारक में हा या 7 साल जा या नंढड़ा हा नाबालिग हा, उन्हनि हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम त उन वक़्तु ई कलमो पढ़े छॾियो। हज़रत अली साईं जो ॿियो भाउ हो हज़रत अक़ील, उहो फ़रमाए थो त मां इस्लाम त आंदो लेकिन यकदम न आंदो, घणे अरसे खां पोइ आंदो, पर हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां मुंहिंजी मुहबत हूंदी, मां हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ते कलमो न बि पढ़ियो
पर हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां गॾु मां सफ़र कंदो रहंदो हुउमि। हज़रत अकील फरमाए थो त 3 वाक़िया अहिड़ा पेश आया जंहिंजे करे मां इस्लाम क़बूल कयो। हिकिड़ो वाक़ियो इहो पेश आयो त मां हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां गॾु कंहिं जॻह ते वञा पियो, पैदल वञूं पिया त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे ॿाहिरि जी हाजत थी त मां किथे वेही पेशाब कयां त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम हज़रत अकील खे फ़रमायो त हे जेके वण बीठा आहिनि इन्हनि वणनि खे चओ त पाण में गॾिजी बीहनि त मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाजत पूरी करनि। हज़रत अकील फ़रमायो त मां त हिकु दफ़ो हैरान थी वियुमि त मुंहिंजो सौटु यानी मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम मूंखे फ़रमाए थो त वणनि खे चओ त गॾु थी वञनि, त वण त कंहिंजी ॿुधंदा बि न आहिनि ऐं उहे पंहिंजी ज़मीन खे छॾे करे कीअं गॾु थींदा। पर मूंखे पंहिंजे सौटु फ़रमायो यानी हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फ़रमायो त मां अची करे उन्हनि वणनि खे चयो त तव्हांखे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांखे फ़रमाए थो तव्हां पाण में गॾिजी झुगटो करे वञो, झंग बणिजी वञो ताकी हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम क़ज़ाए हाजत फ़रमाए। त चए थो त मुंहिंजो ईअं ज़ुबान सां चवणु हुयो ऐं वण जेका परे परे बीठा हुआ ज़मीन खे चीरींदा चीरींदा पाण में अची करे गॾु बीठा, ईअं लॻे पियो त झंग थी वियो। हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम विया पाण उते क़ज़ा हाजत फ़रमाए, जीअं वापसि आया वरी मूंखे फ़रमायो हिननि वणनि खे चओ त पंहिंजी पंहिंजी जॻह ते हलिया वञो। त मां ॾिठो वरी अची करे उन्हनि खे चयो त उहे वण जेके आहिनि पंहिंजी पंहिंजी जॻह ते हलिया विया जंहिं जॻह ते उहे पहिरियों हुआ। त इन सां हैरानगी थी त मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो मुंहिंजो सौटु आहे ऐं उन जी इत्तिबा जेके आहिनि हे वण करनि था जेके ॿुधी नथा सघनि, जेके ॾिसी नथा सघनि, जेके ॻाल्हाए नथा सघनि, पंहिंजे इरादे सां हरकत बि नथा करे सघनि, त उहे इन जी इत्तिबा करनि था। जे हिकु इहो वाक़ियो इन जे करे मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी सचे सदाकत जी जेकी आहे तस्दीक जेकी आहे मुंहिंजी दिलि में विहणु शुरू थी वई। फरमाए हिकु ॿियो वाक़ियो पेश आयो त मां हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां गॾु हुयुमि हिकु सफ़र में, असां वटि जेको पाणी हो उहो ख़तमु थी चुको हो त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम मूंखे फ़रमायो अकील हे जेको पहाड़ बीठो आहे इन पहाड़ खे वञी चओ त मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम तोखे सलाम बि ॾिए थो ऐं फ़रमाए थो तुंहिंजे अंदरि जेकॾहिं पाणी आहे त उहो पाणी ॿाहिरि कढ त असां पीऊं। हज़रत अकील फ़रमायो त इते मूंखे हैरानगी थी त हिकु पहाड़ बेजान शइ पत्थर आहे त जेको सुकल आहे उन खे मां कीअं पैगाम ॾियां। बहरहाल मां पहिरियों हिकिड़ो वाक़ियो ऐं मौजो ॾिसी चुको हुयुमि। मां अची करे उन पहाड़ खे सलाम ॾिनो त मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम तोखे सलाम बि ॾिए थो ऐं फ़रमाए थो तुंहिंजे अंदरि जेकॾहिं पाणी आहे त असांखे ॾे त असां पीऊं। त हज़रत अकील रज़ी अलाह ताला अन्हु फ़रमाए थो जीअं मां चयो त उन वक़्तु ई पहाड़ मां आवाज़ु आयो, मां ॿुधो उन चयो ए अकील तूं मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम खे मुंहिंजे तरफ़ां इहो पैगाम ॾे त जॾहिं खां तव्हां ते क़ुर पाक जी हे आयत नाज़िल थी या अय्युहल्लज़ीना आमनू कू अनफुसकुम व अहलीकुम नारा वक़ूदुहा अन्नासु वल हिजारा। इन आयत जो मतिलबु आहे ए ईमान वारो तव्हां पंहिंजे पाण खे ऐं पंहिंजे अहलो अयाल खे, पंहिंजे ॿारनि बचनि खे, पंहिंजी फैमिली खे उन बाह खां, उन जहन्नम खां बचायो जंहिं बाह जो ॿारणु जेको आहे इंसान ऐं पथरनि। त मां इन ख़ौफ़ जे करे उहो पहाड़ चवे थो त जे उहा जहन्नम जी बाह जेकी भड़कंदी शोला मारींदी उन में इंसान विधा वेंदा त उहा भड़की पवंदी, उन में वॾा वॾा पहाड़ ऐं पथर सटिया वेंदा त उहा भड़की पवंदी। त जॾहिं खां इहा आयत तव्हां ते नाज़िल थी आहे त उन वक़्त खां मूंखे ख़ौफ़ थियो आहे त मां उहो पहाड़ पथर त न आहियां जेको जहन्नम में सटियो वेंदुमि, जहन्नम में साड़ियो वेंदुमि। त उन वक़्त खां वञी करे मां ख़ौफ़ में रुनो आहियां त रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम खे ॿुधा त मुंहिंजे अंदरि जेतिरो बि पाणी हुओ उहो सारो जो सारो ॿाहिरि निकिरी वियो आहे, मां हाणे सुको ख़ुश्क थी वियो आहियां। हज़रत अकील रज़ी अलाह ताला अन्हु फ़रमाए थो जॾहिं मां उन पहाड़ जो इहो आवाज़ु ॿुधो त मूंखे यकीन थी वियो त मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम अल्लाह ताला जा सचा नबी आहिनि। हे ॿियो वाक़ियो ऐं टियों वाक़ियो थियो। अञा फ़रमाए थो त मां मुस्लमान न थियुमि। पोइ जॾहिं मां हिकु ॿियो चकर थियो त मां हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां गॾु वञा पियो त असांजे पोयां हिकु ॾाची भइदी आई, आवाज़ु कंदी आई, उहा अल अमान पनाह पनाह घुरंदी आई
अची करे हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे पेरनि मुबारकनि ते पंहिंजी सिरी अची रखियईं ऐं हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां ॾाची अची करे ॻाल्हायो ऐं ॻाल्हाए पे त पोयूं उन जो मालिक जेको आहे तलवार खयूं करे उनखे मारण जे लाइ ज़िबा करण जे लाइ अचे पियो। तो उन ॾाची हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे अर्ज़ु कयो, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुंहिंजो मालिक जेको आहे मुंहिंजे कोहण जे लाइ मूंखे मारण जे लाइ पोयूं अचे थो, मूंखे पनाह वठी ॾियो, मूंखे बचायो। त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उन जे मालिक जॾहिं आयो त उन खां पुछा कईं, छो तूं पंहिंजी ॾाची खे कोहण चाहीं थो? हुन चयोसीं, मां हिन ॾाची खे वॾो महांगो ख़रीद कयो आहे, वॾा मां पैसा भरिया, ॾाची ॾाढी भली हुई, पर हे जेकी हाणे नाफ़रमान थी पई आहे, हाणे मां सामान रखां थो त उहो बि किराए सटे थी, कंहिं कम जे लाइ वठी वञा थो कम बि नथी करे, तंग करे थी। त पोइ मां चयो त हाणे अहिड़ी ॾाची खे मां ज़िबा करे इन जो गोश्त जेको आहे तक़सीम करे छॾां। त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ॾाची खां पुछा कयो त तूं पंहिंजे मालिक जी फर्मा बरदारी छो नथी करें? तोखे जॾहिं ते हिन ख़रीद कयो आहे, तोखे गाह बि ॾिए थो, तोखे पाणी बि ॾिए थो, त तूं हिन जो फर्मा बरदारी छो नथी करें? उन ॾाची अर्ज़ु कयो, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हे मदीने पाक खां ॿाहिरि जंहिं ॻोठ में हे रहंदो आहे, उहे माण्हू जेके आहिनि इशा जी नमाज़ न पढ़ंदा आहिनि। घणा माण्हू इशा जी नमाज़ न पढ़ंदा आहिनि ऐं मूंखे ख़ौफ़ थींदो आहे त हिननि जी इशा जी नमाज़ न पढ़ण जे करे ईअं न थिए जो अल्लाह ताला इन्हनि ते अज़ाब नाज़िल करे ऐं मां बि इन्हनि वटि हुजां त इन्हनि जे करे मूं ते बि अज़ाब अची वञे। मूंखे इहो ख़ौफ़ थियो त ताकी मां हिन खे तंग कयां त मूंखे छॾे त मां कंहिं ॿिए ॾे, मूंखे विकिणे छॾे त मां कंहिं ॿिए वटि वञा जेको मुंहिंजो मालिक हुजे, जेके नमाज़ पढ़ंदा हुजनि, उन ॻोठ में वञा। त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, जेकॾहिं मां हिन खां वाइदो वठां त पोइ ॾाची चयो, या रसूलल्लाह तव्हां हिन खां वाइदो वठो, पाण ऐं पंहिंजे ॻोठ वारा जेके जीअं ॿियूं नमाज़ूं पढ़नि था तीअं इशा जी बि नमाज़ पढ़नि, त पोइ मां इन्हनि वटि रहंदुमि। हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उन हमरा खां, उन सहाबी खां वाइदो वरितो ऐं उनखे तलक़ीन फरमाई त तूं जिते 4 नमाज़ूं ॿियूं पढ़ो था त उते इशा जी नमाज़ बि तव्हां पढ़ो। ऐं इन पोइ हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उन ॾाची खे उन मालिक जे हवाले करे छॾियो। हाणे हज़रत अकील जेको हज़रत अली साईं जो भाउ आहे, हज़रत मुस्लिम जेको कूफ़े में जेको पहिरियों शहीद थियो, जंहिंजा ॿ पुट हज़रत इब्राहिम हज़रत मोहम्मद जेके आहिनि उहे शहीद थिया, सैयदना इमाम हुसैन अली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हुम खां पहिरें जेके शहीद थिया हुआ हज़रत मुस्लिम जा 2 पुट, उहो मुस्लिम जेको हो उहो हज़रत सैयदना मुस्लिम रज़ियल्लाहु ताला अन्हु हज़रत अकील जो पुटु हो, हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो सौट हो। उहो हज़रत अकील जेको हज़रत अली साईं जो छा आहे भाउ आहे, उहो फरमाए थो त इहे 3 मौजज़ा मां रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जा ॾिठा त पोइ मुंहिंजी दिलि में यकीन थी वियो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम सचा नबी आहिनि। पोइ मां इस्लाम क़बूल कयो। हाणे ॻाल्हि जेकी करण वारी आहे उहा इहा ई आहे, हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जा मौजज़ा तमामु घणा आहिनि, लेकिन हिकु जानवर जेके बेज़ुबान आहे, असां चवंदा आहियूं यानी उहो ॻाल्हाए नथो सघे, उठ ॾाची, उहो पंहिंजो जेको दिलि में जेकी शइ आहे उहा ॿाहिरि ज़ाहिर नथो करे सघे, यानी इंसानी तौर ते उहो नातिक न आहे, त उहो बि हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां ॻाल्हाए थो। इहो हिकु मौजज़ो आहे ऐं उहो बि डिॼे थो त बेनमाज़नि ते केॾो वॾो अज़ाब ईंदो आहे, केॾी वॾी उन्हनि ते तकलीफ़ ईंदी आहे, केॾी वॾी उन्हनि ते मुसीबत ईंदी आहे, केॾियूं वॾियूं उन्हनि ते मुश्किलातूं ईंदियूं आहिनि। उहो चए पियो त मां इन्हनि ते अज़ाब अचे, उन्हनि जे करे मूं ते बि अची वञे, उहो डिॼे पियो। हिकु जानवर जेको आहे अज़ाब खां डिॼे थो, त असां जानवरनि खां त असां अफ़ज़ल आहियूं, इंसान असां आहियूं, हैवान नातिक असां आहियूं। अल्लाह ताला असांखे सम्झ ॾिनी आहे, शूर ॾिनो आहे। अल्लाह ताला असांजे साम्हूं क़ुर पाक रखी छॾियो आहे, पूरो हिकु पैगाम ॾेई छॾियो आहे त तव्हां कहिड़े तरीक़े सां ज़िंदगी गुज़ारो। नमाज़ पढ़ंदव त तव्हांखे सवाबु आहे, नमाज़ न पढ़ंदव, नमाज़ूं ज़ाया करे छॾींदव त तव्हांखे जहन्नम जे तबिके जेको गई आहे उन वादी में तव्हांखे उछलायो वेंदो। त हेॾो जेको जानवर आहे उहो बि डिॼे थो। त इन करे असांखे छा थिए थो, छा करिणो पवंदो, असांखे में आदत जेकी थी चुकी आहे नमाज़ न पढ़ण वारी, इनखे ख़तमु करिणो पवंदो। हा, जेकॾहिं असां इन आदत खे ख़तमु कयूं था ऐं गुनाहनि खां तौबा कयूं था, इल्ला मन ताबा व आमन व आमिल सालिहन फउलाइक यदखुलूनल जन्नह। अल्लाह ताला फरमाए थो, इहे बेनमाज़ी जेकॾहिं ईमान आणनि था, यानी सदके दिलि सां तौबा करनि था, चङा कमु करनि था, पोइ इन्हनि खे जन्नत में दाख़िल कयो वेंदो। अल्लाह रब्बुल आलमीन सभिनी मुस्लमाननि खे वक़्त जी पाबंदी सां गॾोगॾु जमात सां नमाज़ जी तौफ़ीक़ इनायत फरमाए।
वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। Allahu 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 Allah Allahu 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 Allah Allahu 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 This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो, त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स ला रहे हैं आपके लिए एक पूरा साइश और लग्जरी शॉपिंग मॉल, जिसमें चेस मॉल की जगह पहले से मौजूद। दुबई के शॉपिंग मॉल्स के तर्ज पे चेस मॉल बाय GFS अब आपके शहर सक्खर में, जिसमें हमारी तरफ से आपको दिए जा रहे बेशकीमती इनामात बजरिया कुरंदाजी। दुकान की किस्त सिर्फ 20,000 माहाना से। मजीद तफसीलात के लिए राब्ता कीजिए। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो, त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800-43700। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम।
सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ। ज्यादा पाउडर, ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। टॉक शोज़ आखिर केस ताईं बेसवाल वट जवाब ताईं महदूद रहंदा। रेटिंग जी ड्रोड़ में पुठिते रहिजी वियल असल सहाफ़त नेठ कॾहिं मंज़िल माणींदी। ख़बर, ख्वाहिश ऐं फतवा में फ़र्क़ कॾहिं ईंदो। आप दादा हैं? सनसनी, हुलड़बाज़ी ऐं इल्ज़ाम तराशी घणी थी। हाणे वक़्तु अची वियो आहे उन्हनि ॻाल्हियुनि खां अॻिते वधण जो। संजीदा ऐं बामक़सद बहस मुबाहिसा करण जो। नओं सफ़र, नओं आगाज़ ऐं हूंदो उहो ई संजीदा अंदाज़। त ॾिसण न विसारींदा न्यूज़ टॉक विथ नसीर गोपान। ॻाल्हियूं हूंदियूं परवरदिगार जूं, जंहिंमें सारा हूंदी सरवरे काइनात जी। अल्लाह ताला जी नेमतनि जे मुतालिक़ ॻाल्हाइबो। ॻाल्हि हूंदी काइनात जे असरार ऐं रमज़न जी। कुरान करीम मां नबियनि सगोरनि जा किस्सा बयान थिया। धरती टीवी जो बेहतरीन प्रोग्राम पैगाम इस्लाम। मज़ेदार ऐं लज़ीज़ खाधा खाइण ऐं हुन खे ठाहिण जो त हर कंहिं खे शौक़ु हूंदो आहे। हर हंधि होटलनि, रेस्टोरेंट ऐं खाधे पीते जी दुकाननि जी बि भरमार आहे। पर महफ़ूज़ ऐं सिहतमंद खाधो कहिड़ो आहे ऐं हुन खे कीअं तयारु करे महफ़ूज़ करे रखी सघूं था, इहो सभु कुझु अव्हां खे ॿुधाइण जे लाइ आउं हाज़िर थी आहियां अव्हां जी मेज़बान तानिया खान सेफ एंड हेल्दी फूड प्रोग्राम में। हिन प्रोग्राम में असीं अव्हां खे सेहतमंद खाधो तयारु करण खां वेंदे हुन खे महफ़ूज़ करे पेश करण ताईं दुनिया भर इस्तेमालु थींदड़ जदीद तरीक़नि सां गॾोगॾु इहो बि ॿुधाईंदासीं त फूड जो कारोबार कहिड़ी रीति करे सघिजे थो। फूड इंडस्ट्री जूं नाले वारी शख्सियतूं ऐं माहिरनि सां बि अव्हां जी मुलाक़ात कराईंदासीं। धरती टीवी जे हिन मुनफ़रद प्रोग्राम सेफ एंड हेल्दी फूड में महफ़ूज़ सिहत जी ज़मानत। टिपिकल टॉक 2 प्रोग्राम सां गॾु मां आहियां सोराब सुमरो। असां वटि मुख़्तलिफ़ किरदार ईंदा आहिनि।
अरे बाबा चुप करे मोटो ना है तू हे चोर आहिनि मां चोर पकड़िया कहिड़े कहिड़े क़िस्म जा ठीका गटर हुजनि नालियूं हुजनि अच्छा किना किना खूह हुजनि मूंखे तरी करे इहो अहिड़ो कयो हिकिड़ो त कयो न साईं या डडंग कयो डर कयो असांखे हिते चोपल बि न आहे पातल पेर हेठि लायो पेर हेठि मुंहुं में हणाई थो चमां थी टेबल करे साईं ॻाल्हाइण त ॾियो चुप कर तूं तुंहिंजी ॿुधी वेंदी इन्वेस्टिगेशन थी साईं हेॾे छो अचे असां कहिड़ी इन्वेस्टिगेशन कंदा लाइ इन्वेस्टिगेशन मोतबर 24 कलाक 48 कलाक ड्यूटी हूंदी आहे तव्हांखे ॿार एतिरा कीअं थी वञनि कान व्हाट्सएप ते ॿार थींदा आहिनि ॻाल्हाईंदा हुआ हा ॿार पैदा करिणो आहे थी वियो केतिरियूं असां हाणे हिन जी चओजे त सवाल करण वारे खे शर्म कोन्हे ऐं ॿुधण वारी हया तूं ईमानदार आहे तोखे ठीकु न मिलंदो जहिड़ा सोर्स कराए फीणा तावीज़ कराए पर हुनखे ठीकु मिली वञे त मां जो नकु कटे टेबल रख मसलो उन मथां ते वेठा उन मथां केरु माना छा सेक्रेटरी मिनिस्टर इन्हनि ताईं ॻाल्हि थो वञे इहे तुंहिंजे चाचा न नालो नथो खणाई सालो आहे जी साईं एॾो किनो हाणे पाण मर्द किना न बाक़ी मायूं ठाहियो पुलिस छा जो शॉर्ट फॉर्म आहे पी पुलिस पुलिस POLICE पुलिस स्पेलिंग ये पुलिस मां ख़बर हुई मां तोखे चवणु चाहियां हाणे टमाटर इनाम ॾियारियो एवार्ड ॾियारियो ऐं असां त पार्टी जा निमाइंदा आहियूं असांजो कमु न आहे तव्हां को त भॼी विया मां पकड़िया फुल फ्राई ऐं हाफ फ्राई तव्हां छा कंदा आहियो गोॾे में चको पैसा ॾेई सोचो भर्ती थींदो आहे फ्री में चाचा पुट असां मथे ताईं वेंदासीं पोइ इस्लामाबाद निमाइंदो आहे हा रिपोर्टर आहे रोज़ सुबुह जो उथो त 20 रुपया वधियो 30 रुपया वधियो पेट्रोल न अटो डॉलर वधे थो न जे करे हर शइ डॉलर तुंहिंजे पीउ जो आहे तुंहिंजे न पीउ धारे वाचा ओ अमेरिका में वेठो आहे इंग्लिश सम्झंदो आहे उहो अंग्रेजी में माफ़ी आई एम सॉरी सर में बि या हबीबी गलत न वो फ्रांस में वेठो आहे एतिरी ॿोलियूं ॻाल्हाईंदे जेके असांजे वॾनि बि न ॻाल्हाइजे मुल्क मां अॼु ॿुधायां थो असां ग़रीबनि जो आहे तव्हां भॼी वेंदव इहो ॿुधायो त डॉलर हाणे आहे घणे जो तव्हांखे ख़बर आहे मां डॉलर ॿुधण नथो मां न कयो मां मूडी न नथो करे बाबा तव्हां को माफ़ी घुरूं था छा अञा तव्हांजी मायुनि खां माफ़ी घुरूं छा लिफ़ाफ़ो खणी आ साहब लिफ़ाफ़ो खणी चल ₹1 जो तो मां माफ़ी तुम बस ये हमारे बच्चे हैं हमारे इलाके के हैं मुगालदा हुआ है क्या हुआ है और मुगालदा हुआ है हेडलाइन लाए ऐसा 57 कयो है। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए का। बाजौर जे इलाके बिलूट फर्श में धमाको 5 पुलिस एहलकार शहीद 9 खां वधीक शहरी जख्मी धमाके शहीद एहलकार ऐं ज़ख्मी खे अस्पताल मुंतकिल कयो वियो पुलिस इलाके खे कड़ो चाढ़े छॾियो पुलिस जो चवणु आहे त एहलकार पोलियो मुहिम जी ड्यूटी करण लाइ वञी रहिया हुया त संदन गाॾी खे निशानो बणाए वियो तोशाखाना 190 मिलियन पाउंड केस जी ॿुधणी अॼु थींदी गुज़िरियल ॿुधणीअ ते तहरीक इंसाफ़ जे बानी ऐं बुशरा बीबी ते फर्दे जुर्म लागू न थी सघियो हो 190 मिलियन पाउंड रेफरेंस में 6 शरीक जवाबदारनि खे मफ़रूर करार ॾिनो वियो जवाबदारनि में शहज़ाद अकबर ऐं ज़ुल्फ़कार बि शामिल सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ़ जी इलेक्शन कमीशन ख़िलाफ़ तौहीन अदालत जी दरख़्वास्त ते अॼु ॿुधणी थींदी इलेक्शन कमीशन पंहिंजे जवाब में PTI जी दावा खे रद्द कंदे दरख़्वास्त ख़ारिज करे तहरीक इंसाफ़ ते ॾंड लागू करण जी इस्तदा कई हुई शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी अॼु थींदी चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 9 रुकनी लार्जर बेंच केस जी ॿुधणी कंदी पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वकील फारूक H नाइक ज़रिए गुज़िरियल सुप्रीम कोर्ट में जवाब जमा करायो हो
इसराइली फ़ौज जा गज़ा ते हमला जारी, 16 फ़लस्तीनी शहीद, 50 खां वधीक ज़ख़्मी। इसराइली हवाई जहाज़नि ख़ान यूनिस में हिक घर ते बमबारी कई, 12 माण्हू शहीद। मगाज़ी पनाहगीर कैंप में गॾियल क़ौमुनि जे स्कूल ते बि हमिलो, 4 फ़लस्तीनी हयात विञाए वेठा। फ़लस्तीनी सिहत वारी वज़ारत मूजिबि गुज़िरियल 24 कलाकनि में 113 फ़लस्तीनी शहीद ऐं 250 ज़ख़्मी थिया। 7 अक्टूबर खां हेल ताईं शहीद थियल फ़लस्तीनी जो अंग 22,800 थी वियो। 58,400 खां वधीक माण्हू ज़ख़्मी थी चुका आहिनि। हमें ना पटवारियों का जरूरत है, ना किसी और का जरूरत है। मैं सिर्फ और सिर्फ आपका साथ चाहता हूं। आप मेरे साथ देंगे। लाहौर न कंहिं बिज़नेसमैन जी आहे, नई वरी कंहिं रांदीगर जी आहे। लाहौर शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो आहे, जेकी चवनि था असीं छो आया आहियूं, उहे जनरल ज़िया जे करे पंजाब ते मढ़िया विया। असां हिननि जे घरनि में घिड़ी हिननि जो मुक़ाबिलो कंदासीं। असां कंहिं ॿिए ॾांहुं न पर आवाम ॾांहुं ॾिसी रहिया आहियूं। लाहौर में कारकुन खे ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त बुनियादी सहूलतूं आवाम जे घरनि ताईं पहुचाए ग़रीब माण्हुनि खे ज़ाती घरनि जो मालिक बणाईंदासीं। असां पघारुनि खे ॿीणो कंदासीं, मुफ़्त तालीम ऐं मुफ़्त सिहत जूं सहूलतूं ॾींदासीं। जॾहिं वॾा माण्हू बीमार थींदा आहिनि त खेनि नंढनि वञण जी ज़रूरत न पवंदी। थी सघे थो त फ़ौजी ट्रायल जा नतीजा ईंदड़ हुकुम जे दौर में साम्हूं अचनि। निगरान हुकुम जे दौर में बि 9 मई वारनि जो फ़ौजी ट्रायल थी सघे थो। अहिड़ो इदारो नाहे जो पूरी PTI खे दुश्मन समझी वर्ताव कयो वञे। निगरान वज़ीर आज़म लाइ अपोज़िशन लीडर मुंहिंजे नाले ते इतफ़ाक़ कयो हो। राजा रियाज़ न पर वज़ीर आज़म हाउस राब्तो करे निगरान वज़ीर आज़म बाबति ॿुधायो। 9 मई वाक़िअनि जी सज़ा पूरी पार्टी न पर सिर्फ़ ज़िम्मेवारनि खे मिलणु घुरिजे। कानून आॾो सिलेंडर न थियण ताईं उन्हनि जी सियासी सरगर्मियुनि में कानूनी रंडकूं ईंदियूं। निगरान वज़ीर आज़म जो निजी TV खे इंटरव्यू चयाईं उन्हनि खे पाण फ़ैसिलो करणो पवंदो त कहिड़ो रस्तो इख़्तियार करणो आहे। 9 मई वाक़िअनि ते इदारनि जी जांच जारी आहे, जेका अञा मुकमल नाहे थी। हतमी नतीजे ते पहुचण बाद जांच ISPR ज़रिए क़ौम सां शेयर कई वेंदी। बानी PTI 9 मई वाक़िअनि में सिधीअ रीति मुलविस हुजण बाबति ॼाण नाहे। सिंध समेत सॼे मुल्क में थधि जी लहर बरक़रार। कोहीड़े सबबि केतिराई मोटरवेज़ बंदि। कराची में साइबेरियन हवाऊं घुलण सबबि थधि में वधीक इज़ाफ़े जो इम्कान। मौसमियात खाते मूजिबि कोयटा में गर्मी पद 1 सेंटीग्रेड रिकॉर्ड कयो वियो। अस्सलामुअलैकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां फ़ौज़िया एजाज़। हेडलाइन्स वटियूं हिते हिन वक़्त जी अहम ख़बर अव्हां खे ॾींदासीं। बाजोड़ जे इलाइक़े बेलुट फर्श में धमाको थियो आहे। 5 पुलिस अहलकार शहीद, 10 खां वधीक शहरी ज़ख़्मी थी पिया आहिनि। धमाके सबबि शहीद अहलकार ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अव्हां खे आगाह कयूं पिया पुलिस इलाइक़े खे कड़ो चाढ़ियो आहे। जॾहिं त पुलिस जो चवणु आहे त अहलकार पोलियो मुहिम जी ड्यूटी करण लाइ वञी रहिया हुआ त संदन गाॾी खे निशानो बणायो वियो। अफ़सोसनाक ख़बर अव्हां खे ॾियूं पिया। बाजोड़ जे इलाइक़े बेलुट फर्श में धमाको थियो आहे। धमाके सबबि 5 पुलिस अहलकार शहीद ऐं 10 खां वधीक शहरी ज़ख़्मी थी पिया आहिनि। अव्हां खे हिन अफ़सोसनाक वाक़े बाबति ख़बर ॾेई रहिया आहियूं। धमाके में शहीद थियल अहलकारनि ऐं ज़ख़्मियुनि खे फौरी तिबी इमदाद लाइ अस्पताल मुंतक़िल कयो आहे। पुलिस इलाइक़े खे कड़ो चाढ़े छॾियो आहे। पुलिस जो चवणु आहे त अहलकार पोलियो मुहिम जी ड्यूटी करण लाइ वञी रहिया हुआ त संदन गाॾी खे निशानो बणायो वियो। नासिन अव्हां खे आगाह कयूं पिया। बाजोड़ जे इलाइक़े बेलुट फर्श में धमाको थियो आहे। 5 पुलिस अहलकार शहीद, 10 खां वधीक शहरी ज़ख़्मी थी पिया आहिनि। नासिन ही वक़्त जूं ख़बरूं। वधीक ख़बरुनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो धरती टीवी न्यूज़।
This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे मौत जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मोहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां हा। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। अपने लिए मुंतखब करें जिंदगी के सुहाने रंग। तमाम सहूलतें, तमाम आसाइशें, अब कोई ख्वाब नहीं। तो आइए नॉर्थ टाउन रेजिडेंसी। नॉर्थ टाउन रेजिडेंसी की भरपूर कामयाबी के बाद GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स पेश करते हैं नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज 2। 4K चौरंगी से चंद मिनट की ड्राइव पे 80 और 120 गज के रिहायशी, 100 और 200 गज के कमर्शियल प्लॉट। अफोर्डेबल कीमत, आइडियल लोकेशन। ऐसी शानदार रिहाइश फिर कभी नहीं। बुकिंग सिर्फ 1 लाख से, माहाना 15,000 से। नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज 2, जहां हमें मिला अपना खूबसूरत घर, वो भी इंतहाई मुनासिब कीमत पर। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। Discover Park 1, nestled by Margalla Hills, in the prime location of F10 Islamabad and opposite F9 Park. It's an architectural masterpiece redefining opulence. Dive into a world of luxury living with limited apartments available. The construction is moving at an incredible pace, ensuring your dream home becomes a reality. And in 2024, get ready for an unparalleled shopping experience as our 3-story retail mall comes to life. Stay tuned for exclusive updates showcasing the remarkable speed of progress. Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मोहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां हा। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे
जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। धरती जो सुबह, धरती जो सुबह, धरती जो सुबह। अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग अज़रा ख़ान में मां पंहिंजो ई नालो विसरी वई आहे। सो बहरहाल मॉर्निंग विद अज़रा ख़ान में तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था। ऐं ॾिसो न पंहिंजो नालो ई माण्हू खां विसरी थो वञे। इहो अथव सुबुह सुबुह जो उथण जो असरु। कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो आहे। सो कीअं आहे, सभु ठीकु आहियो ऐं उमेदु कयूं था त ठीकु हूंदो। अच्छा, लाइव जो हिकिड़ो ॾाढो मज़ो हूंदो आहे त जॾहिं रिकॉर्डिड का बि शइ हूंदी आहे न उन में असां कंदा आहियूं कट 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 अगेन, पर लाइव में ईअं हूंदो आहे त जेको बि माण्हू ॻाल्हाईंदो आहे उहो सिधो तव्हांजे स्क्रीन ते अची वेंदो आहे। सो लाइव जो हिकिड़ो पंहिंजो मज़ो हूंदो आहे ऐं हिकिड़ो जेको आहे पंहिंजो स्टाइल हूंदो आहे लाइव प्रोग्राम करण जो। सो रिकॉर्डिड खां वधीक मूंखे जेको पर्सनली पसंदि शइ आहे उहा लाइव आहे। उन में ईअं हूंदो आहे त माण्हू ॾाढो ईज़ीली ऐं हिनमहिल जो जेको ही वारो प्रोग्राम आहे मॉर्निंग शोज़ जेके हूंदा आहिनि उन में त ज़ाहिरी ॻाल्हि आहे स्टार्ट जेका आहे उहा ईद जेको आहे असां हितां खां ईअं स्टार्ट कंदा आहियूं। पंहिंजे ॾींहं जो जेको आगाज़ हूंदो आहे उहो तव्हां सभिनी सां गॾु थींदो आहे असांजो मॉर्निंग में। ऐं जीअं तव्हां असांखे ॾिसी सघो था त सुबुह सुबुह सां असां तव्हां सां गॾु हूंदा आहियूं, तव्हां असां सां गॾु हूंदा आहियो ऐं थोरी देरि खां पोइ वरी थोरो असां चांहि जो माहौल ठही वेंदो आहे। ऐं ही टाइम जेको आहे बेसिकली उहो टाइम आहे जेको हर घर में नाश्तो थींदो आहे, हर घर में नेरन थींदी आहे। नाश्तो चलो थोरो उर्दू जो वर्ड आहे, नेरन असां ॻाल्हाईंदासीं त कोशिशि कंदासीं त पंहिंजा जेके टिपिकल सिंधी जा वर्ड आहिनि उहे यूज़ कयूं। छो त कॾहिं कॾहिं अहिड़ा बि असांजा कॉलर्स हूंदा आहिनि जेके चवंदा आहिनि त तव्हां सिंधी जेका आहे उहा जेका असांजी असुलु सिंधी या निज जेका असांजा लफ़्ज़ आहिनि उहे इस्तेमालु न कंदा आहियो, उनजी जाइ ते उर्दू करे वेंदा आहियो या को इंग्लिश जो वर्ड ॻाल्हाए वेंदा आहियो। त इनखे अवॉइड कंदा कयो। जेतिरो थी सघे माण्हू पंहिंजी ॿोली खे प्रमोट करे, जेतिरो थी सघे माण्हू पंहिंजी ॿोली ॻाल्हाए ऐं पंहिंजी ॿोली जा जेके असांजा टिपिकल वर्ड्स हूंदा आहिनि उहे ॻाल्हाइण मां इहो बि फ़ाइदो थींदो आहे त असांजी ॿोली जेका आहे उहा साफ़ थींदी आहे, पॉलिश थींदा आहियूं असां। छो जो असां घर में अमूमन जेका सिंधी ॻाल्हाईंदा आहियूं या तव्हां ॻाल्हाईंदा आहियो या असां किताबनि में पढ़ंदा आहियूं, थोरो डिफरेंस त हूंदो आहे न जेको आम असां सिंधी ॻाल्हायूं था या किताबी जेका सिंधी हूंदी आहे। छो जो ॾिसो लिखणु हिकिड़ी शइ आहे, पढ़णु ॿी शइ आहे, वरी ॻाल्हाइण अञा टी शइ थी वई। सो कोशिशि कयो त जेतिरो थी सघे असां पंहिंजी ॿोली खे अॻिते आणियूं ऐं पंहिंजी फोकस कयूं। ऐं असांजा जेके ॿार आहिनि जेके असांजा सिंधी स्पेशली मां पंहिंजी सिंधियुनि जे लाइ चवंदसि त अगरि असांजा ॿार कंहिं बि असां कंहिं वॾे शहर खां तालुक़ु रखूं था त असांजा ॿार जेके आहिनि उन्हनि खे बि रुॻो उर्दू या इंग्लिश ते घणो फोकस हूंदो आहे। ठीकु आहे अॼुकल्ह जी ज़माने जी ज़रूरत आहिनि इहे ॿई शयूं, पर जेको आहे पंहिंजी सिंधी ॿोली खे न विसारियो। ऐं पंहिंजी असांजे ॿारनि खे अॼुकल्ह नालो लिखण बि कोन थो अचे पंहिंजो सिंधी में, इंग्लिश में लिखी वेंदा मुंहिंजे ख़्याल में सिंधी में कोन लिखणु ईंदनि। त इहो ध्यानु पेरेंट्स खे बि ॾियणु खपे। छो जो असांजा ॿार स्कूल में जॾहिं पढ़णु वेंदा आहिनि त उहो टीचर्स जी ज़िमेदारी हूंदा आहिनि, पर जॾहिं वरी स्कूल खां घर अची वेंदा आहिनि त उहा वरी असांजे वालदेन जी ज़िमेदारी थी वेंदी आहे त उहे उन्हनि ते नज़र रखनि, चेक कनि त असांजो ॿारु जेको आहे स्कूल में छा पढ़ी अचे थो या हुनखे छा सेखारियो वञे थो या कॉपीज़ में जेको होमवर्क मिलंदो आहे ॿारनि खे उहो कहिड़ी नोयत जो मिले थो या उहो कहिड़ो कहिड़ो मिले पियो, कहिड़ी कहिड़ी लैंग्वेज जेका आहे उहा असांजा ॿार जेको आहिनि स्कूल में सिखनि पिया।
सो एक्टिविटीज़ त खोड़ सारियूं हूंदियूं आहिनि जेके ॿारनि खे सेखारियूं वेंदियूं आहिनि रांदियुनि जे हवाले सां। भई रांदियूं इलाही ज़रूरी आहिनि अॼुकल्ह जे ॿार जे लाइ, उहे बि ज़रूरी आहिनि पर अॼुकल्ह त मस्ट आहिनि। रांदियुनि में पंहिंजे ॿारनि खे पार्टिसिपेट ज़रूरु कराईंदा कयो, उन सां ॿार जी ग्रोथ बि थींदी आहे ऐं ॿार जेको आहे ज़हनी तौर बि एक्टिव थी वेंदो आहे, जिस्मानी तौर बि एक्टिव हूंदो आहे। ऐं रांदियुनि में जेके ॿार एक्टिव हूंदा आहिनि उहे पढ़ाई में बि ॾाढा सुठा साबित थींदा आहिनि। छो जो रांदियूं उहे शयूं हूंदियूं आहिनि न, असां जो जेको ॿारु आहे उहो खुली करे मतिलबु उन माहौल खे जेको आहे इंजॉय बि कंदो आहे ऐं हिकु तरीक़े जो जेको आहे हिकिड़ी एक्सरसाइज़ बि ॿार जी थी वेंदी आहे। सो रांदियुनि में जेतिरो थी सघे तव्हांजे ॿारनि खे जेतिरो शौक़ु हुजे रांदियुनि जे हिसाब सां अगरि हिसो वठणु चाहिनि त रोकींदा न कयो। काफ़ी पेरेंट्स खे ॾिठो आहे त रांदियूं जॾहिं ॻाल्हि ईंदी आहे त काफ़ी माण्हू थोरो डपु कंदा आहिनि त ॿारु आहे किथे ज़ाहिरी ॻाल्हि आहे धकु न लॻी वञे या कोई किरी न पए या कुझु, पर बहरहाल वरी बि रांदियूं ज़रूरी हूंदियूं आहिनि ॿारनि जे लाइ। जेके स्कूल गोइंग ॿार आहिनि, कॉलेज गोइंग ॿार आहिनि, उन्हनि जे लाइ रांदियूं ज़रूरी हूंदियूं आहिनि। इन सां एक्टिविटी जेका आहिनि ॿारनि जूं वधीक जेको आहे उहो एक्टिव थींदियूं आहिनि। सो ॿार एक्टिव थींदा बहरहाल। सो बहरहाल प्रोग्राम खे स्टार्ट करे छॾियो आहे ऐं अॼु जेको असांजो प्रोग्राम आहे तमामु सुठो थियण वारो आहे। छो जो महिमान जेके आहिनि ओड़ी नोयत जा असां वटि हूंदा जिन खे ॿुधी करे या जिन खे ॾिसी करे जिन जी कचहरी ॿुधी करे तव्हांखे यकीनन ख़ुशी थींदी। छो जो कॾहिं कॾहिं अहिड़ियूं शख़्सियतूं असांजे ज़हननि में हूंदियूं आहिनि जिन खे असां ॿुधणु चाहींदा आहियूं, जिन जे बारे में या जिन खे ॾिसणु चाहींदा आहियूं त असां प्रोग्राम्स जे ज़रिए ई असां उन्हनि सां मिली सघंदा आहियूं या उन्हनि खे ॾिसी सघंदा आहियूं। त अॼु असां वटि अहिड़ियूं शख़्सियतूं हूंदियूं गॾु ऐं जिन खे तव्हां यकीनन ॿुधण बि चाहींदा हूंदव ऐं ॾिसण बि चाहींदा हूंदव। ऐं हमेशह हर कंहिंजी हिकिड़ी पसंदि हूंदी आहे त असांजो जेको पसंदीदा आर्टिस्ट हूंदो आहे या वॉट एवर का बि शइ असांजी जेका पसंदीदा हूंदी आहे असां चाहींदा आहियूं त इन जे पर्सनल लाइफ जे बारे में या इन जे बारे में असांखे ख़बर पए, ज़िंदगी कीअं पियो गुज़ारे, पंहिंजो कमकार कीअं पियो करे ऐं पर्सनल लाइफ हुनजी कीअं आहे, छा कंदो आहे, रुटीन छा आहे छा न आहे। त पोइ अहिड़ा जेके शोज़ हूंदा आहिनि मॉर्निंग शोज़ टाइप, उन में असांखे उन्हनि महिमाननि जी जेका रुटीन आहे या उन्हनि जी जेका पर्सनल लाइफ आहे उन्हनि जे बारे में ख़बर पवंदी आहे। त अॼु खोड़ सारा महिमान गॾु हूंदा, खोड़ सारी कचहरी थींदी ऐं खोड़ सारो जेको आहे शयूं जेके आहिनि असांजे साम्हूं ईंदियूं। सो बहरहाल लाजो भाई बि असां सां गॾु आहे, उन्हनि खे बि सलाम कंदासीं, वेलकम कयूं था। अस्सलाम वालेकुम, कैसे हैं? ठीक ठाक। सुबह सुबह आपकी बैकग्राउंड पे वो थोड़ी हल्की सी म्यूजिक होती है तो बहुत अच्छा लगता है। अच्छा लाजो भाई जॾहिं म्यूजिक हुजेगा आहिस्ता आहिस्ता पोयां बैकग्राउंड ते त म्यूजिक बि सुठी लॻंदी आहे, या वरी जॾहिं ज़ाहिरी ॻाल्हि असां वटि सिंगर हूंदा आहिनि त उन्हनि सां गॾु हू साथ ॾींदा आहिनि त अञा वधीक जेको आहे उहो गानो ॿुधण में या जेको कलाम असां ॿुधंदा आहियूं उन में मज़ो ईंदो आहे। सो बहरहाल GFS जंहिं असां सां हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ सहकार कयो आहे उन्हनि खे बिल्कुलु न विसारींदासीं। GFS बिल्डर्स ऐं डेवलपर्स वारनि जी वरी महिरबानी आहे जिन असांजी हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन में असां सां सहकार कयो आहे, स्पॉन्सर कयो आहे ऐं उमेदु कयूं था त ईअं ई असां सां स्पॉन्सर कंदा रहंदा, ईअं ई असां सां सहकार कंदा रहंदा ऐं तमामु सुठी हिननि ऑफर ॾिनी आहे जंहिंमां असांखे जेतिरो थी सघे फ़ाइदो हासिलु करणु खपे। ॿिए तरफ़ जेको आहे डालडा खे बि न विसारींदासीं, डालडा कुकिंग ऑयल ऐं जॾहिं बि डालडा नालो ईंदो आहे त इहो ई सभु चवंदा आहिनि जहां डालडा वहां मामता। सो हर घर जी ज़रूरत आहे डालडा कुकिंग ऑयल हुजे या डालडा घी हुजे। सो हिननि जी वॾी महिरबानी आहे जिन असांखे इन ख़ूबसूरत ट्रांसमिशन जे लाइ सहकार कयो ऐं इन्हनि मां बि इहा उमेदु आहे त अॻिते बि ईअं सहकार कंदा रहंदा। सो ख़ूबसूरत ट्रांसमिशन में वठूं था ब्रेक खां पोइ वरी गॾु आहियूं। धरती जो सुबह, धरती जो सुबह, धरती जो सुबह। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है, मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम।
For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशह हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾिया। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो, त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स खणी अची रहिया आहिनि तव्हां जे लाइ हिकु पुरसाइश ऐं लग्ज़री शॉपिंग मॉल, जंहिंमें चेज़ मॉल जी जगह पहिरीं खां मौजूद दुबई जे शॉपिंग मॉल जी तर्ज ते चेज़ मॉल बाय GFS हाणे तव्हां जे शहर सखर में, जंहिंमें असांजी तरफ़ां तव्हां खे ॾिना वेंदा खोड़ सारा इनामात बज़रिया कुरंदाज़ी। दुकान जी किस्त सिर्फ़ 20,000 महीनों खां। मज़ीद मालूमात जे लाइ राब्तो कयो। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800-43700। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। अस्सलाम वालेकुम जी। बिजनेस स्टार प्रोग्राम में मां तव्हांजी होस्ट अज़रा खान। इन जदीद महंगाई जे दौर में एड़ो छा कजे जैसा इंसान पाण खे ऐं मुआशरे खे मुस्तहकिम बणाए सके। जेकॾहिं कारोबारी दुनिया ना लाड़ो कजे त पोइ वापार छाजो कजे। कहिड़ियूं प्रोडक्ट्स आहिनि जिन ते सुठो मार्जिन मिली सके थो ऐं उन्हनि खे मार्केट में सेल करण जो तरीक़ेकार छा हुजणु खपे। उत्तम खेती, नीच नौकरी, वणज वापार, इहो पहाको सिर्फ़ पहाको न पर हक़ीक़त आहे जंहिंखे अॼु सॼी दुनिया तस्लीम करे थी। असां बि धरती धणियुनि खे मुआशी तौर ते सघारो बणाइण जा दग ॻोल्हींदासीं। ऐं कारोबार में कामयाब कीअं थीजे, इन जो राज़ कामयाब कारोबारी माण्हुनि खां ई पुछंदासीं। त पोइ ॾिसण न विसारींदा प्रोग्राम बिज़नेस स्टार सिर्फ़ ऐं सिर्फ़ धरती टीवी ते। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details,
Call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। धरती जो सुबह, धरती जो सुबह, धरती जो सुबह। वेलकम बैक जी मॉर्निंग विद हज़रा ख़ान में हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था। ऐं जीअं मां ॻाल्हि करे रही हुयसि ब्रेक ते वञण खां पहिरीं जे इंट्रो में मां ज़िक्र कयो त असां वटि खोड़ सारा ख़ूबसूरत महिमान हूंदा, खोड़ सारी कचहरी थींदी, त यकीनन असांजे महिमान असां सां गॾु मौजूदु आहिनि, स्टूडियो में अची चुका आहिनि। त बिना कंहिं देरि जे ऐं सभिनी जो तारीफ़ कराईंदी हलंदसि। असां सां मुंहिंजे राइट साइड ते जेके गॾु आहिनि सीनियर आर्टिस्ट आहिनि ऐं कंहिं तारीफ़ जा मोहताज कोन्हनि के, ऐं हमेशह हिकिड़ी सुठी शख़्सियत बि आहे हू पाण, ऐं हमेशह खिलणी तबियत जा, ऐं जॾहिं बि उन्हनि सां मिली ऐं हमेशह खिली मुस्कुराए ऐं ॾाढे सुठे अंदाज़ सां मिलंदा आहिनि, ऐं एवरग्रीन जेके माण्हू हूंदा आहिनि उन्हनि मां हिकु आहिनि। सो असां वेलकम कंदासीं अकरम शेख साहब खे जेको आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह। तव्हां वॾी महिरबानी तव्हां आहियो। महिरबानी तव्हां असांखे धरती ते गुड मॉर्निंग में घुरायो ऐं कॾहिं कॾहिं तव्हां सां मुलाक़ात थींदी रहंदी आहे। हाँ बिल्कुलु, ई शो जे ज़रिए बिल्कुलु मिलंदा रहंदा आहियूं ऐं मूंखे बि ख़ुशी थी इलाही टाइम खां पोइ जेको आहे तव्हां सां मुलाक़ात थी। अच्छा, मुंहिंजे लेफ्ट साइड ते जो आउं ज़िक्र करे रही हुयसि थोरी देरि पहिरियां, त ॾिसो शाइर खोड़ सारा आहिनि असांजी पूरी सिंध जेको आहे नो डाउट तमामु सुठे शाइरनि सां, पोइट्स सां, राइटर्स सां भरी पई आहे। पर उहा ई ॻाल्हि आहे त जेके स्ट्रगल कंदा आहिनि, पंहिंजियूं कोशिशूं कंदा आहिनि, काविशूं कंदा आहिनि, महिनतूं कंदा आहिनि, त पोइ उहे माण्हू जेके आहिनि उहे अमर रहिजी वेंदा आहिनि। भले उहे माण्हू हिन दुनिया मां हलिया बि वञनि पर उहे अमर रहिजी वेंदा आहिनि। अमर रहण जो मतिलबु हमेशह तव्हां हयात जेसि ताईं दुनिया आहे त उहे ज़िंदा रहंदा, उहे पंहिंजे नाले सां हमेशह सुञाता वेंदा ऐं हमेशह जेको आहे यादि कया वेंदा, छो जो उन्हनि जूं महिनतूं, उन्हनि जूं कोशिशूं अहिड़ियूं थियल आहिनि पंहिंजे सिंध जे लाइ, पंहिंजे माण्हुनि जे लाइ, पंहिंजे लाइ। छो जो हिकु जेको पोइट हूंदो आहे, राइटर हूंदो आहे, शाइर हूंदो आहे, उहो पंहिंजे माण्हुनि जो ॾुख सूर लिखंदो आहे, उनखे उन्हनि जी जेका पेन आहे उहो फील थींदो आहे, त उहो पंहिंजे कलम सां उन शाइरी जे हिसाब सां उन पेन खे, उन सूरनि खे, उन दर्दनि खे लिखंदो आहे। सो हिकु जेको बहितरीनु शाइर हूंदो आहे उहो पंहिंजे आवाम जेको हूंदो आहे, असांजा जेके मिसकीन माण्हू हूंदा आहिनि सिंध जा, उन्हनि जा सूर बहितर ॼाणींदो आहे। सो उन्हनि मां जेको आहे तमामु सुठे शाइरनि मां जेके हिंद सिंध ॾे परॾे में मशहूरु आहिनि, उन्हनि मां हिकिड़ो पोइट अनवर पीरज़ादो बि हुयो। मां इन लाइ थी चवां त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिन दुनिया मां हू हलिया विया आहिनि, पर जीअं मां चयो त काफ़ी माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके पंहिंजी कोशिशुनि ऐं काविशुनि सां, पंहिंजी महिनतुनि सां पंहिंजो नालो एतिरो कमाईंदा आहिनि जो अमर रहिजी वेंदा आहिनि। त उहो अमर रहण वारनि में अनवर पीरज़ादे साहिब जो बि नालो आहे ऐं हमेशह उहे माण्हुनि जी दिलियुनि में, असांजी दिलियुनि में ज़िंदा रहंदा ऐं पंहिंजी शाइरी जे ज़रिए, पंहिंजी जेको जेको हुननि लिखियो आहे किताबनि जे ज़रिए। ऐं कल्ह उन्हनि जी वरसी हुई, सो उन्हनि जा ई फर्ज़न जेको आहिनि असां सां गॾु आहिनि। असां सां गॾु आहिनि ज़ैद पीरज़ादो साहिबु, तमामु सुठा राइटर आहिनि, ऐं उन खां पोइ असां सां गॾु आहिनि ज़रार पीरज़ादो साहिबु, सीनियर सहाफ़ी आहिनि, ऐं ॿई जेको आहिनि अनवर पीरज़ादो जा फर्ज़ंद आहिनि। उन्हनि खे वेलकम कयो। तव्हां अस्सलाम वालेकुम। तव्हां ॿिन्हिनि खे कीअं आहियो? ठीकु आहियो? ज़बरदस्त। तव्हां ॿिन्हिनि जी बि वॾी महिरबानी, तव्हां आहियो। ऐं जेको आहे अच्छा, असां जीअं ज़िक्र करे रहिया हुआसीं वरसी जे हवाले सां, त थोरो तव्हां ॿुधाइजो त कल्ह तव्हांजे बाबा जी वरसी हुई। जी, न सिर्फ़ु हिन जनवरीअ में हुनजी 7 जनवरी हुनजी वरसीअ जी तारीख़ आहे, पर साॻिए महीने 25 जनवरीअ ते हुनजो जनम ॾींहुं बि आहे। त हीउ सॼो महीनो असां अनवर पीरज़ादे खे ई सेलिब्रेट कंदा आहियूं ऐं उनजे यादि में मुख़्तलिफ़ प्रोग्राम कंदा आहियूं। तादो आर्ट्स काउंसिल में हिकिड़ो वॾो हुनजो वरसी प्रोग्राम थियो। कल्ह हुनजे हिकिड़े किताब ते मुहूर्ती तक़रीब थी। अॼु ही प्रोग्राम थी रहियो आहे। वरी 25 जनवरीअ ते पिणु हिकु वॾो प्रोग्राम आहे कल्चर डिपार्टमेंट तरफ़ां। त इहो सिलसिलो अनवर साहिब जो 2007 खां वठी हर साल हलंदो थो अचे
ऐं असां उन जे यादि में हिकु अकेडमी ठाही आहे अनवर पीरज़ादो अकेडमी अच्छा जेका असां भाइरनि अमर ज़ैद ऐं मां ऐं उनजे कुझु दोस्त आहिनि उहा अकेडमी ठाही आहे। उन अकेडमीअ जे प्लेटफॉर्म तां असां उन जा अणछपियल जेके तहरीरूं हुयूं छो जो उहो हिकु सहाफ़ी हो शाइर हो नक़ाद हो भिटाईअ जो कारखू हुयो उन जा मुहिम जू हुयो आर्कियोलॉजीअ ते तहक़ीक़ ते उन सॼी उमिरि लिखियो त उनजो एतिरो मवाद हो जो इहा असांखे ज़रूरत महसूसु थी त हिकिड़ी अकेडमी ठाहे उन जे प्लेटफॉर्म तां उन जा अणछपियल तहरीरनि खे किताबी शिकिल ॾियूं ऐं उन सिलसिले में 2007 खां 2024 ताईं असां उन जा 20 किताब छपाए चुका आहियूं त उनजो अञा बि एतिरा ई 20 किताब अॻिते बि उनजे निकिरंदा उनजो जेको विरसो आहे अदबी सियासी सहाफ़ती त अंग्रेज़ीअ में बि हुन लिखियो सिंधीअ में बि हुन लिखियो त उनजो वॾो जेको बि मवाद आहे उहो असां सहेड़े ऐं उनखे छो जो उहा असुल में असांजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त अनवर साहब खे उनजी ज़रूरत न आहे इहा ख़ुदि सिंध खे उनजी ज़रूरत आहे सिंधी आवाम खे उनजी ज़रूरत आहे सिंध जे नए नस्ल खे उनजी ज़रूरत आहे अॼु तव्हांजे आॾो उहो शख़्स मुतारिफ़ थी रहियो आहे असांजे ज़रिए बि ऐं हिन प्रोग्राम जे ज़रिए बि तव्हांजी महिरबानी तव्हां हिकिड़ी तमामु वॾी शख़्सियत खे यादि कयो आहे ऐं इहो तव्हांजो कंट्रीब्यूशन आहे त दुरुस्त माण्हुनि खे चवंदा आहिनि दुरुस्त जाइ ते आणिजे त हिन हक़ीक़ी माना में असां अक्सर लफ़्ज़ हिकिड़ा इस्तेमालु कंदा आहियूं मुफ़्त जा लफ़्ज़ न मिसाल अज़ीम चई छॾियोसीं त अज़ीम जा जेकॾहिं पैसा वठिजनि त पोइ असां सोचे इस्तेमालु कंदासीं त हीअ अज़ीम लफ़्ज़ हर कंहिंखे जो पैसनि ते थो मिले उहो कतब नथो आणे सघे पर अनवर पीरज़ादे लाइ तव्हां हक़ीक़ी माना में चई सघो था त उहा हिकिड़ी अज़ीम शख़्सियत बिल्कुलु बिल्कुलु अच्छा ही ॿियो मुंहिंजे राइट साइड ते जीअं असां जी प्रोग्राम जी थीम आहे तव्हांखे ख़बर आहे त कचहरी सां गॾु मौसीक़ी बि ज़रूरी हूंदी आहे ऐं मौसीक़ी मुंहिंजे ख़्याल में तव्हां सभिनी खे ई पसंदि हूंदी त असांखे ख़ूबसूरत जेको आहे कलाम ॿुधाइण जे लाइ असां सां गॾु आहे पप्पू गुल जोखियो साहिबु उन्हनि खे बि वेलकम कंदासीं अस्सलाम वालेकुम कीअं भाउ ठीकु आहियो तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां आहियो अच्छा जीअं तव्हां ॻाल्हि कई त उन्हनि जा जेके किताब आहिनि 20 खां वधीक तव्हां छपराए चुका आहियो अञा बि तव्हां छपराए ईंदो अञा बि 20 खां वधीक किताब ॿिया बि निकिरी ईंदा त जीअं तव्हां अंग्रेज़ी ऐं सिंधी जी ॻाल्हि कई त सिंधी में केतिरा छपराए चुका आहियो ऐं इंग्लिश में केतिरा छपराए चुका आहियो अंग्रेज़ीअ में अनवर साहब जो बि तमामु घणो खज़ानो आहे असां उन जा 4 किताब अंग्रेज़ीअ में मिसाल हिकु अंग्रेज़ी अख़बार में उन कालम लिखियो ऐं ॿियो उन जे हवाले में सिंध सीनरियो उहो कालमनि जो किताबु आहे उन खां पोइ कल्चर सां ॾाढो प्यारु कंदो न सिंधी कल्चर सां त हुनजी इहा कोशिशि हूंदी त असां सिंध जे कल्चर खे इंग्लिश मीडिया में ऐं हिकिड़े गैर सिंधी जेको हल्को आहे उन खां मुतारिफ़ करायूं त उनजो अंग्रेज़ीअ में कल्चरल हेरिटेज आहे ॿियो हुन अंग्रेज़ीअ में जेके एडिटोरियल्स लिखिया असां उहे बि सहेड़े किताबी शिकिल में आंदा त उहो ॼण त सिंध जो केस इंटरनेशनल लेवल ते उहो किताबु विढ़ंदो ऐं विढ़े थो त ईअं हुनजो इंडस डेल्टा माना हुन सिंधूअ जो सफ़र कयो अटक खां वठी केटी बंदर ताईं ॿेड़ियुनि जे ज़रिए सॼे सिंधू दरिया जो उनजो सिंध सां भिटाईअ सां मुंहिंजे दड़े सां थर सां इश्क़ु हुयो त हुन प्रैक्टिकली मैदाननि ते वियो उहो चवंदो त किताब लाइब्रेरियुनि में किताब हूंदा आहिनि इल्मु फील्ड में हूंदो आहे त उहो फील्ड में वञण वारो माण्हू त उन सिंधू दरिया जो सॼो दौरो कयो त उन ते ॿधल अंग्रेज़ी किताब इंडस एंड इट्स डेल्टा उहो बि छपियो अच्छा जेको आहे ॿियो ज़ैद साहिब खां इहो पुछंदासीं त जीअं तव्हांजे ब्रदर ॻाल्हि कई त हू मतिलबु सिंध सां प्यारु कंदा हुआ या असां जेको स्पेशली कल्चर आहे उन्हनि सां प्यारु कंदा त तव्हां बि राइटर आहियो त तव्हां छा खे घणो फोकस था कयो तव्हां छा ते लिखो था मुंहिंजो पर्सनल जेको तव्हां सवाल पुछो आहे उन में मुंहिंजो फोकस हूंदो आहे समाजी इश्यूज़ अच्छा मां घणो करे जेके कोशिशि इहा हूंदी आहे त ज़ाहिर ॻाल्हि आहे इहा सिखिया असांखे पंहिंजे वालिद मां ई मिली आहे जीअं अनवर पीरज़ादे जो ज़िक्र थो कजे त अनवर पीरज़ादे जी जेका शख़्सियत हुई न उनखे असां माना हिकु दर्सगाह वांगुरु रखी सघूं था
एॾी वॾी हुनजी शख़्सियत इन लाइ जीअं ज़रार ॻाल्हि कई असां अनवर पीरज़ादो अकेडमी ठाहिण जो मक़सदु इहो आहे त हुनजे फ़िक्र हुनजे सोच हुनजे शऊर खे अवाम ताईं पहुचाइजे। सिंध सां बे इंतिहा मोहबत कंदड़ ही शख़्स हुयो ऐं हुनजो ख़्वाबु इहो हो त सिंध खे सभिनी सेक्टर्स में असां अॻिते वठी कीअं अची सघूं था। हुनजो फोकस सिंध जो नौजवान हूंदो हो, हू नौजवाननि खे तमामु घणो उत्साह ॾींदो हो, उन्हनि खे इनकरेज कंदो हो, जिते बि उनखे मिलंदो हो नौजवान हुन सां कचहरियूं कंदो, हुनखे अॼुकल्ह हाणे मोटिवेशन जे स्पीकर्स जो दौरु हाणे आयो आहे, पर अनवर पीरज़ादो वॉज़ दी मोटिवेशनल स्पीकर। हुननि अलाए केतिरनि माण्हुनि सां कचहरियूं करे उन्हनि जूं ज़िंदगियूं तब्दील करे छॾियूं। त ॿियो हुनजो जेको स्ट्रॉन्ग हिकिड़ो फोकस हूंदो हो उहो सिंध जी औरत हूंदी, त सिंध जी औरत डेवलप थिए, उहा अॻिते वधे, उहा समाज में ईअं ई हिसो पंहिंजो शामिलु करे जीअं मर्द करे थो, छो जो सोसाइटी उन खां सवाइ अॻिते वधी न सघंदी। त उनजो इहो ई इशू ऐं तालीम इल्म खे बाबा तमामु घणी अहमियत ॾींदो, हुनजी सॼी ज़िंदगी बि इल्म जी जुस्तजू में गुज़री। हू आर्कियोलॉजिस्ट हुयो कोन बाय प्रोफेशन, न ई हुनखे उन में का डिग्री ही न ई हुनजो को हुयो, पर इल्म जी ॻोल्हा में भिटाई खे जॾहिं पढ़ियईं त हुन सोचियो त हीअ जेको ॻाल्हि थो करे, हीअ जेके लफ़्ज़ आहिनि कुझु जूं मानाऊं असांखे अचनि थियूं, कुझु जूं मानाऊं नथियूं अचनि, त हू उन जा पेरा खणण लाइ सिंध जे उन्हनि माग मकाननि ताईं वियो जिते भिटाई वियो हो, त जीअं उतां जे लोकल माण्हुनि सां कचहरी करे ऐं उन्हनि जे बेतनि जे पस मंज़र खे सही नमूने सां सम्झे ऐं पोइ हुननि खे माण्हुनि ताईं पहुचाइजे। ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं जेको आहे हेॾा अकरम शेख साहब बि वेठा आहिनि। अच्छा, उहा कचहरी तव्हां ॿुधो पिया, तव्हां छा चवंदव अनवर पीरज़ादे साहब लाइ? अनवर पीरज़ादे साहब लाइ मां एतिरो चवंदुमि, साईं सां हिकु दफ़ो मुलाक़ात मुंहिंजी हूंदी अनवर पीरज़ादे साहब सां, मूंखे बि ज़ाहिर आहे मूंखे हिते कराची में तक़रीबन अधु सदी गुज़री वई आहे बिल्कुलु लॻभॻि, त साईं सां प्रोग्रामनि में सलाम दुआ त थींदी रहंदी, जेको असां प्रोग्रामनि में वेंदा हुआसीं। अॼु साईं जंहिंजे फर्ज़ंदनि सां मुलाक़ात थिए थी, ॿियो तव्हां अमर बि तव्हांजो शायदि बिरादर आहे, अमर साहब सां त अक्सर मुलाक़ात थींदी रहंदी आहे प्रोग्रामनि में, या ख़बर न ई त तव्हां माशाल्लाह ऐं सुठी फैमिली आहे, अलाह साईं हिननि खे अञा वधीक तरक़ी ॾे। ज़ाहिर आहे हाणे हिकिड़े लेखक जा हिकिड़ो अहिड़ो लेखक जेको सिंध जो नाले वारो लेखक आहे, ऐं ज़ाहिर आहे अकेडमी बि खोली आहे, ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी अॼु हुननि जो ॿुधी करे। ईअं माण्हू हिक ॿिए खे ॾिसो न, हिननि पंहिंजी औलाद खे अनवर साहब अहिड़ी तरबियत ॾिनी जो हुन जा औलाद जेको आहे न माशाल्लाह हुनजे नालो हलाइनि था। के के माण्हू गुमनाम ज़िंदगी में हिकिड़ा हूंदा आहिनि नाले वारा, उहे गुमनाम थींदा आहिनि, उनजी औलाद हूंदी आहे पर उहो एतिरा पढ़ियल लिखियल अलाह साईं हिननि खे अञा बि वधीक तरक़ी ॾे, त मां चवां थो इहो पंहिंजे वालिद साहब जो नालो रोशन कनि। बिल्कुलु बिल्कुलु, ऐं हर औलाद खे ईअं करणु खपे। जेकॾहिं उन्हनि जे वालदेन जी का अहिड़ी महिनत थियल आहे त उहा ई ॻाल्हि आहे त अमर जेके माण्हू पंहिंजो कमु कनि था त असां अमर रहिजी वञूं, त उन्हनि जी औलाद खे घुरिजे त वाक़ई में ई उनखे खणी हलनि। सो बहरहाल जेको आहे अकरम साहब जेको आहे खोड़ सारा ड्रामा कया आहिनि, ऐं जेको आहे तव्हां हिकिड़ो ड्रामो कयो आहे उर्दू में, सो उन जे बारे में रूप हज़ार नालो आहे, उन जे बारे में थोरो ॿुधाइजो त उर्दू में पहिरियां बि इन खां पहिरियां करे चुका आहियो या फर्स्ट एक्सपीरियंस हुयो? पहिरियों ड्रामो उर्दू ड्रामो उहो जेको 92 में असां कयोसीं, इहो उर्दू ड्रामो। पहिरियों सिंधी कंदा हुआसीं, पोइ उर्दू थोरा थोरा, हीअ सीरियल हुई पूरी रूप हज़ार, हा, या हिन में मां कॉमेडी रोल कयो, मां मज़ाही आहे हिकिड़ो रोल हुयो मुंहिंजो, ॾाढो तमामु सुठो रोल करेक्टर हुन में। उन में मां ज़िंदगी जे माण्हू अॼु काई जेको आहे सो शॉर्टकट जेको ज़िंदगी गुज़ारींदा आहिनि, त शॉर्टकट ज़िंदगी गुज़ारण जा तरीक़ा, जे कंहिं अमीर छोकिरी सां शादी कयां ऐं राति राति अमीर थी, मां बि हुन सां गॾु अमीर थी वञा, मुंहिंजो इहो करेक्टर हूंदो आहे। सो बहरहाल मां हिकिड़े नंढड़े ॻोठ में रहंदो आहियां, ग़रीब हूंदो आहियां, पोइ मूंखे ख़्यालु ईंदो आहे, पोइ मां उहो शादी करण लाइ कराची जो सफ़र जेको आहे, जेको मां ईंदो आहे हिते, पोइ जेको आहे ड्रामो जेको तव्हांजो ख्वाब जेको ॾिसी निकिरंदा आहियो कोन पूरो थियो, ऐं इहो मूंसां वॾो हिकिड़ो धोखो थियो, मुंहिंजी शादी हिकिड़ी नौकरानी सां थी वई आहे। ईअं ई थींदो आहे जेको आहे सो ॾेखारियो। ऐं मूंखे अच्छा, उहा नौकरानी खे वरी बंगले में कमु कंदी आहे, मां चई बंगले जी मालिकियाणी आहे, कपिड़ा वपड़ा सुठा पाए निकिरंदी आहे, वरी पोइ हुन सां मुंहिंजो अफेयर थी वेंदो आहे, मुंहिंजी शादी थी वेंदी आहे,
मां सम्झां पोइ वरी मूंखे ख़बर पवंदी आहे बेसिकली हीअ पाड़े नौकराणी वीचारी, पोइ त मां वरी हुनखे पंहिंजे ॻोठु वठी वेंदो आहियां। हिकिड़ी कहाणी तमामु हिकिड़ो सुठो ड्रामो हुयो जेको अॼु ॾींहं ताईं माण्हुनि खे यादि आहे। बिल्कुलु बिल्कुलु। सो अञा खोड़ सारी कचहरी थींदी पर जेको आहे कलाम बि ज़रूरी आहे, त ॾिसंदासीं छा था ॿुधाइनि, छा ॿुधाईंदो? ठीकु। ला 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 ओ मियां आयो मिठड़ो मोहम्मद पाका जे सदके ठही कायनाता ओ जिते पढ़ा दो खुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका जिते सदके ठही कायनाता जिते पढ़ा दो खुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका यूसुफ जो हुस्न मशहूरा जुलेखा थी सिर्फ मजबूरा यूसुफ जो हुस्न मशहूरा जुलेखा थी सिर्फ मजबूरा मदनिया जी निराली पाता जिते आशिक कुल कायनाता जिते पढ़ंदो खुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका जे सदके ठही कायनाता जिते पढ़ंदो खुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका वध मुश्क अंबर खां पसीनो कुर्बान चुमे जंहिंजो सीनो वध मुश्क अंबर खां पसीनो कुर्बान चुमे जंहिंजो सीनो सुहिणे जी सुहिणी ज़ाता जिते राज़ी रब जी ज़ाता जिते पढ़ंदो खुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका जे सदके ठही कायनाता जिते पढ़ंदो खुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका
तयारी आई अरशता सुहेणी सवारी कई मौला तुर्त तयारी वञी रब सां कई मुलाक़ात वरहन जी थी हिक रात जिते पढ़ंदो ख़ुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका जंहिंजे सदके ठही काइनाता जिते पढ़ंदो ख़ुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका लिखे उन जो बशर छा ना तूं करे रब सां जो मुलाक़ातूं लिखे उन जो बशर छा ना तूं करे रब सां जो मुलाक़ातूं ॾिनी आका अमीर चए दाता न त मुंहिंजी छा औकाता जिते पढ़ंदो ख़ुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका जंहिंजे सदके ठही काइनाता जिते पढ़ंदो ख़ुदा सलवाता आयो मिठड़ो मोहम्मद पाका वाह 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 माशाल्लाह ज़बरदस्त कीअं लॻो तव्हांखे हाणे जॾहिं बि ॿुध बि आहे त ईअं लॻंदो आहे ॼण धरती बि शेरूं पाए नचे थी पई ऐं ख़ासि तौर ते तव्हांजे अंदाज़ सां ॿुधो तव्हांजी जेका बॉडी लैंग्वेज मौसीक़ीअ सां अथव सॼो ॾाढो उनखे बि ॾिसी मज़ो आयो त क़दरदान मौसीक़ीअ जा संगीत जा हीअं हुजणु खपे असां त ॼण मियत में आया आहियूं न मतलब म्यूजिक कई वरी शायरी ऐं ज़ाहिर धुन ख़ासि तौर ते ॾाढी धुन सुठी तमामु सुठी ऐं जंहिंजो ज़िक्र हुयो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे माण्हू तव्हां बि माशाल्लाह फनकार आहियो ऐं तव्हांखे कीअं लॻो तमामु सुठो ऐं मां एतिरो चवंदुमि त मुंहिंजो जेको कॉन्सेप्ट आहे जेसिताईं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजो जॾहिं ज़िक्र थिए थो बार बार नबी साईं जंहिंजो नालो त सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हू दिलि में ई पढ़े ऐं इहा सुठी ॻाल्हि आहे पर म्यूज़िक जेसिताईं नात आहे न आयो मिठड़ो मोहम्मद पाक आहे इहा नात बि आहे त म्यूज़िक मां चवंदो आहियां जेको आहे न ढोलक जेको आहे न न हुजनि त सुठो आहे मुंहिंजो इहो कॉन्सेप्ट आहे हा बाक़ी हाणे ईअं माण्हू इहे नात पढ़ंदा आहिनि इहो नात पढ़ी सघे बाक़ी हिन ढोलकनि सां जेको आहे सो मुंहिंजो इहो ख़्यालु आहे बाक़ी हाणे कंहिंजी मर्ज़ी आहे करे थो उहो उन्हनि जो तव्हां बि त ॻाईंदा आहियो पोइ तव्हां कुझु असांखे ॿुधायो हा मां त शौक़िया ॻाईंदो आहियां हा त कुझु पंहिंजो फेवरेट कुझु हुजे हा बसि मां ॿ लाइनूं तव्हांखे ॿुधाईंदुमि जीव जियारन मथा जान सारन मथा सरजमीने वतन चंद्र तारन मथा जीव जियारन मथा जान सारन मथा सरजमीने वतन चंद्र तारन मथा कात जी हर कंधीअ जे किनारन मथा सरजमीने वतन प्यार परखे पई सिंध मुरके पई सिंध मुरके पई
सिंधु मुरके पई सिंधु मुरके पई तुंहिंजे हीरनि ऐं मोतियुनि जूं छोलियूं ॾिसी सिंधी ॿोलीअ जे लबड़नि ते लोली ॾिसी गर्दिशे वक्त जी पिरोली ॾिसी सरज़मीने वतन प्यार परखे पई सिंधु मुरके पई सिंधु मुरके पई मां बस इहो मिली शौक़ सां ऐं जीअं जेका शाइरी में तव्हांजो लफ़्ज़ हुयो सिंध मुरके पई त वाकई में सिंध हर वक़्तु बसि मुरकंदी बसि असांजी दुआ आहे सिंध मुरके पई हा सिंध जी जेका सावक ऐं सुरहाण हूंदी आहे उहा उअं ई हर वक़्तु मुरकंदी रहंदी आहे मां असांजी दुआ आहे मां कॾहिं कॾहिं दुआया कलमात बि चवंदो आहियां सिंध जे लाइ त सुबुह शाम ऐं हर कंहिं पल इहे दुआऊं घुरे पई दिलि सिंधी टोपी वारनि जो ख़ैर हुजे मुंहिंजे मारुनि जो ख़ैर लाड़ युतर ऐं काछे थर में रब करे शल हर कंहिं घर में हुजे ख़ुशियुनि जो मेड़ो मतल इहे दुआऊं घुरे पई दिलि सिंधी टोपी वारनि जो ख़ैर हमेशह इहा दिलि जी दुआ हूंदी आहे त हर माण्हू जेको असांजो सिंध में रहे थो खुशहाल हुजे अनवर साहब चवंदो सिंध जे हवाले सां त सिंध में तसवुफ़ हुजे तहज़ीब हुजे ऐं संगीत हुजे सोशलिज़म हुजे हर क़िस्म जी बानी सिंध आहे बानीकार आहिनि सभिनी शोबनि जी ऐं सभिनी नज़रियनि जी ऐं भिटाईअ जे हूंदे अनवर साहब चवंदो आहे असांखे कंहिं धारे नज़रे जी ज़रूरत न आहे सही ज़बरदस्त अच्छा शाइरी बि ॿुधंदासीं तव्हां खां पर जेको आहे ब्रेक जो टाइम थियो आहे त ब्रेक ते हलंदासीं ब्रेक खां पोइ वरी गॾु धरती जो सुबह धरती जो सुबह धरती जो सुबह This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम मेगा पर्ल प्रॉपर्टीज मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत इन्हनि सावन सरसब्ज़ वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. इन्हनि सावन सरसब्ज़ वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे पोलियो जे करे हमेशह लाइ हलण खां माज़ूर आहे थोरो सोचियो सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां यादि रखो पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे
फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। This program is brought to you by हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 0800433700। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। हिन हेडलाइन लाइ असां 57 कयो आहे। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ जी इलेक्शन कमीशन खिलाफ तौहीनी अदालत जी दरख्वास्त ॿुधणी। अवां दरख्वास्त जे जवाब में आयल रिपोर्ट पढ़ी। का तकरीर न सिर्फ ॿुधायो इन में रिपोर्ट में ग़लत छा आहे। चीफ जस्टिस जो लतीफ़ खोसा खां सवाल। रिपोर्ट मौजूद PTI जी 195 माण्हुनि नामज़दगी कागज़ जमा कराया। असांजे साम्हूं चीफ सेक्रेटरी ऐं इलेक्शन कमीशन जूं रिपोर्टूं आहिनि। जस्टिस मियां मोहम्मद अली मज़हर अवां इन रिपोर्ट्स खे नज़रअंदाज करे रहिया आहियो त जवाब में लिखत तौर कुझु आणणो पवंदो। खोसा अवां हिते बीही रिपोर्ट्स खे रद्द नथा करे सघो। चीफ जस्टिस काज़ी फैज़ी सां बाजोड़ जे इलाक़े बेलुट फर्श में धमाको। 5 पुलिस एहलकार शहीद, 10 खां वधीक शहरी ज़ख़्मी। धमाके शहीद थियल एहलकार ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। पुलिस इलाक़े खे कड़ो चाढ़े छॾियो। पुलिस जो चवणु आहे त एहलकार पोलियो मुहिम जी ड्यूटी करण लाइ वञी रहिया हुया त संदन गाड़ी खे निशानो बणाए वियो। तोशाखाना 190 मिलियन पाउंड केस जी ॿुधणी अॼु थींदी। गुज़िरियल ॿुधणीअ ते तहरीक इंसाफ जी बानी ऐं बुशरा बीबी ते फ़र्द जुर्म लागू न थी सघियो हो। 190 मिलियन पाउंड रेफरेंस में 6 शरीक जवाबदारनि खे मफ़रूर करार ॾिनो वियो। जवाबदारनि में शहज़ाद अकबर ऐं ज़ुल्फ़कार बि शामिल। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी अॼु थींदी। चीफ जस्टिस काज़ी फैज़ी सां जी सरबराहीअ में 9 रुकनी लार्जर बेंच केस जी ॿुधणी कंदी। पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वकील फारूक H नाइक ज़रिए गुज़िरियल सुप्रीम कोर्ट में जवाब जमा करायो हो। इसराइली फौज जा गज़ा ते हमला जारी। वधीक 16 फ़लस्तीनी शहीद, 50 खां वधीक ज़ख़्मी। इसराइली हवाई जहाज़नि ख़ान यूनिस में हिक घर ते बमबारी कई। 12 माण्हू शहीद। मगाज़ी पनाहगिर कैंप में गॾियल क़ौम जे स्कूल ते हमलो। 4 फ़लस्तीनी हयातियूं विञाए वेठा। फ़लस्तीनी सिहत वारी वज़ारत मूजिबि गुज़िरियल 24 कलाकनि में 113 फ़लस्तीनी शहीद ऐं 250 खां वधीक ज़ख़्मी थिया। 7 अक्टूबर खां हेल ताईं शहीद थियल फ़लस्तीनी जो अंग 22,800 थी वियो। 58,400 खां वधीक माण्हू ज़ख़्मी थी चुका आहिनि।
समेत सॼे मुल्क में थधि जी लहर बरक़रार। कोहीड़े सबबि केतिराई मोटरवेज़ बंदि। कराची में साइबेरियन हवाऊं गुलण सबबि थधि में वधीक इज़ाफ़े जो इम्कान। मौसमियात खाते मूजिबि कोयटा में गर्मी पद 1 सेंटीग्रेड ताईं रिकॉर्ड कयो वियो। मेहर तालुके जे कचे वारे इलाक़े भंडमाड़ी में गोलियूं हणी क़त्ल कयल नारीअ जो ज़ख़्मी थियल पीउ लाड़कानी अस्पताल में फ़ौत। 2 ॾींहं अॻु ॻोठ मूसा शहर में गोलियूं लॻण सबबि रफ़ीका शर क़त्ल ऐं संदसि पीउ ग़ुलाम सरवर शर ज़ख़्मी थी पियो हो। फ़ौतीअ जे पुट जो चवणु आहे त एक्सीडेंट में वालिद खे दिमाग़ में धक लॻण सबबि संदसि दिमाग़ी तवाज़ुन दुरुस्त न हो। हुन भेण खे क़त्ल करण बाद पाण खे बि गोली हणी ज़ख़्मी कयो हो। अस्सलामुअलैकुम। धारती टीवी न्यूज़ सां गॾु मां हफ़ूज़ एजाज़। हेडलाइन सवाटी हिते हिन वक़्त जी अहम ख़बर कंदासीं। सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ़ जी इलेक्शन कमीशन ख़िलाफ़ तौहीन अदालत जी दरख़्वास्त ते अॼु ॿुधणी थींदी। इलेक्शन कमीशन पंहिंजे जवाब में PTI जी दावा खे रद्द कंदे दरख़्वास्त ख़ारिज करे तहरीक इंसाफ़ ते ॾंड लागू करण जी इस्तदा कई हुई। जी नाज़रीन, आख़िया कयूं पिया सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ़ जी इलेक्शन कमीशन ख़िलाफ़ तौहीन अदालत जी दरख़्वास्त ते ॿुधणी जारी आहे। इलेक्शन कमीशन पंहिंजे जवाब में PTI जी दावा खे रद्द कंदे दरख़्वास्त ख़ारिज करे तहरीक इंसाफ़ ते ॾंड लागू करण जी इस्तदा कई हुई। जी नाज़रीन, आख़िया कयूं पिया सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ़ जी इलेक्शन कमीशन ख़िलाफ़ तौहीन अदालत केस जी ॿुधणी जारी आहे। मूंखे आख़िर कयूं पिया लेवल प्लेइंग न मिलण के ख़िलाफ़ तहरीक इंसाफ़ जी दरख़्वास्त ते ॿुधणी जारी आहे। मूंखे आगाह कयूं पिया अहम ख़बर बाबति आगाह करे रहिया हूं। लेवल प्लेइंग न मिलण ख़िलाफ़ तहरीक इंसाफ़ जी दरख़्वास्त ते सुप्रीम कोर्ट में ॿुधणी जारी आहे। चीफ जस्टिस चयो त इलेक्शन कमीशन ग़लति बयानी कई त अव्हां लिखत में जवाब जमा करायो। तहरीक इंसाफ़ छा थी चाहे त 100 नामज़दगी काग़ज़ मंज़ूर थियनि। तहरीक इंसाफ़ वटि पंहिंजो सेल आहे त पोइ अव्हां वटि अंग अखर छो न आहिनि। इन जा वधीक तफ़सील वठंदासीं। इस्लामाबाद खां ब्यूरो चीफ नज़ीर चारण लाइन ते मौजूदु आहे। जी नज़ीर, हिन ॿुधणी बाबति वधीक कहिड़ा अपडेट आहिनि? नाज़रीन, मूंखे आगाह करे रहिया हूं लेवल प्लेइंग न मिलण ख़िलाफ़ तहरीक इंसाफ़ जी दरख़्वास्त ते सुप्रीम कोर्ट में ॿुधणी जारी आहे। चीफ जस्टिस चयो त इलेक्शन कमीशन ग़लति बयानी कई त अव्हां लिखत में जवाब जमा करायो। जी नाज़रीन, नज़ीर चरण सां लाइन ते मौजूदु आहे। नज़ीर चरण, वधीक अपडेट कजो हिन ॿुधणी जे हवाले सां। जी बिल्कुलु, सुप्रीम कोर्ट में PTI तरफ़ां ख़ासि तौर ते इलेक्शन कमीशन ख़िलाफ़ लेवल प्लेइंग फील्ड न ॾियण ते तो इन अदालत जी दाख़िल दरख़्वास्त ॿुधणी थी, जेकी चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ साहिब सरबराह में 3 रुकनी बेंच केस जी ॿुधणी कई। ऐं हिन वक़्तु चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ साहिब तरफ़ां जेकी अॼोकी ॿुधणी थी आहे उन में जेको फ़ैसिलो लिखाइण वारो अमल आहे उहो हिन वक़्तु जारी आहे। ऐं चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ साहिब रिमार्क्स ॾींदे चयो आहे त असां जेको आहे सो रुॻो इहो ॿुधायो वञे त इलेक्शन कमीशन जो कमु आहे इलेक्शन कराइण ऐं आरओ मुक़ररु करणु जेको आहे सुप्रीम कोर्ट जो कमु न आहे। ऐं लतीफ़ खोसे जेको PTI जो वकील हो उन ते नाराज़गी जो इज़हार कयो त तव्हां रुॻो हिते अचो था ऐं सियासी तकीर करणु शुरू करे ॾियो था ऐं हक़ीक़त में जेके तव्हां वटि रिपोर्ट आहे या काग़ज़ आहिनि उहे तव्हां वटि मौजूदु न आहिनि। इलेक्शन कमीशन जो चवणु आहे त 76% तव्हांजा जेके डॉक्यूमेंट्स आहिनि उहे मंज़ूर कया विया आहिनि। छा PTI सिर्फ़ु इहो चाहे थी त सभु जेके डॉक्यूमेंट्स आहिनि या जेके उमेदवार आहिनि उन्हनि जा नामज़दगी फार्म जेके आहिनि सो मंज़ूर कया वञनि। इन बाबति जेको आहे चीफ जस्टिस फौरी तौर ते जेको आहे सो इहो बि चयो त जेके तव्हां चओ था भेट जो निशान न मिलियो आहे त तव्हांजा वकील किथे आहिनि, उहे छो कोन था अचनि। सभ खां वधीक जेके सुप्रीम कोर्ट में हिन वक़्तु दरख़्वास्तूं अची रहियूं आहिनि उहे PTI जूं अची रहियूं आहिनि ऐं उन्हनि जी दरख़्वास्तुनि ते ई जेको आहे सो केस ॿुधी रहिया आहियूं। ऐं हिन वक़्तु बि जेको आहे जेकॾहिं तव्हां चओ था त केस जल्दी जेको आहे उकलायो वञे त तव्हांजा वकील जेके आहिनि सो अचण लाइ तयारु न आहिनि ऐं उहे जेके वेठा आहिनि ऐं उन्हनि खे असां जेको आहे सो घुराए रहिया आहियूं। लतीफ़ खोसे ते बि जेको आहे चीफ जस्टिस तरफ़ां इहो जेको आहे
आहे सो नाराज़गी जो इज़हार कयो वियो त तव्हां रुगो हिते अचो था ख़ुदा खे मञो जेको इलेक्शन कमीशन इदारो आहे उहो तव्हां सियासतदाननि ई ठाहियो आहे तव्हां जेको आहे सो इलेक्शन कमीशन जेकी रिपोर्ट ॾिनी आहे उन्हनि ते रुगो इल्ज़ाम हणी जेको आहे सो कागज़ तव्हां वठो कोन था जेकॾहिं उन में हक़ीक़त आहे त उन बाबति जेको आहे सो तव्हांखे तरदीद करणु पवंदी हिन वक़्तु चीफ जस्टिस कज़ी पार्टी सां तरफ़ां जेकी PTI जी दरख़्वास्त लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते उन बाबति जेकी अॼोकी ॿुधणी आहे उन ते फ़ैसिलो ॿुधायो पियो वञे जी ठीक है नज़ीर जान वॾी महिरबानी इस्लामाबाद खां तफ़सील ना नाज़रीन इलेक्शन कमीशन जी रिपोर्ट में PTI जा 76% नामज़दगी कागज़ मंज़ूर थिया तक़रीर न कयो सिर्फ़ ॿुधायो त इलेक्शन कमीशन जी रिपोर्ट में छा ग़लति आहे हिन वक़्तु फ़िलहाल एतिरो ई वधीक ख़बरनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो धरती TV न्यूज़ For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम इन्हनि सावन सरसब्ज़ वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे थोरो सोचियो सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾिया यादि रखो पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे Discover Park 1, nestled by Margalla Hills, in the prime location of F10 Islamabad and opposite F9 Park. It's an architectural masterpiece redefining opulence. Dive into a world of luxury living with limited apartments available. The construction is moving at an incredible pace, ensuring your dream home becomes a reality. And in 2024, get ready for an unparalleled shopping experience as our 3-story retail mall comes to life. Stay tuned for exclusive updates showcasing the remarkable speed of progress. Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम धरती जो सुबह धरती जो सुबह धरती जो सुबह वेलकम बैक जी एक दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था ऐं हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन में जिन असां सां सहकार कयो आहे उन्हनि खे कंहिं विसारींदासीं हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ असां स्पॉन्सर कयो आहे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि उन्हनि जी वॾी महिरबानी आहे जीअं त तव्हां ॾिसी रहिया आहियो त आसान महाना एक साथ पर अपना घर हासिल करें ऐं आसान किस्तुनि ते जेकॾहिं तव्हांखे नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज़ 4 में तव्हांखे पंहिंजो घर मिले थो 80 खां 120 रिहाइशी गज़ ते प्लॉट त पोइ अञा ॿियो छा खपे ऐं पंहिंजो घर ऐं हिन में जेको आहे जेका हिननि सहूलियतूं ॾिनियूं आहिनि हिन में मस्जिद आहे स्कूल आहे हॉस्पिटल आहे पार्क आहे गेट कम्यूनिटी आहे हर शइ मौजूदु आहे त तव्हां हिन ख़ूबसूरत जेको आहे मौक़े मां भरपूर फ़ाइदो वठो ऐं उन खां पोइ जेको आहे असां सां जिन स्पॉन्सर कयो आहे हिन प्रोग्राम जे लाइ उहा आहिनि डालडा कुकिंग ऑयल ऐं डालडा कुकिंग ऑयल जॾहिं बि उहा ई ॻाल्हि आहे नालो ईंदो आहे त हर घर जी ज़रूरत आहे चाहे डालडा कुकिंग ऑयल हुजे चाहे डालडा घी हुजे
सो जहाँ डालडा वहाँ मामता, इहो त तव्हां ॿुधो ई ॿुधो हूंदो, जॾहिं खां असां पैदा थिया आहियूं त इहो ॿुधंदा था अचूं। सो बहरहाल हक़ीक़त आहे, ऐं मयारी जेके शयूं हूंदियूं आहिनि उहे हमेशह रहंदियूं आहिनि। सो हिननि ॿिन्हिनि जी वॾी महिरबानी हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ स्पॉन्सर करण जे लाइ। सो बहरहाल असां जीअं कचहरी करे रहिया आहियूं अनवर पीरज़ादे जे हिसाब सां या उन्हनि जी शख़्सियत जे बारे में, त हीउ हिकिड़ो किताबु आहे जेको मुंहिंजे हथ में तव्हां ॾिसी रहियो ऐं कैमरामैन खे चवंदसि थोरो फोकस कनि। हीउ उहो किताबु आहे जिन मुख़्तलिफ़ जेके शख़्सियतूं आहिनि, सिंध जूं मशहूरु शख़्सियतूं आहिनि, उन्हनि अनवर पीरज़ादे जे हिसाब सां लिखियो आहे, उन्हनि जी शख़्सियत ते लिखियो आहे, जेके जेके उन्हनि सां मिली चुका, उन्हनि सां गॾु रही चुका, या जिन उन्हनि सां गॾु कमु कयो, उन्हनि जी शख़्सियत कीअं हुई, हू कीअं हुया, पंहिंजे कम में कीअं हुया, ऐं जेका पंहिंजी नेचर हूंदी आहे माण्हू जी तबियतनि, हू कीअं हुया, हिन सॼो किताब में लिखियलु आहे। सभु मौज़ू गॾु करे मतिलबु जेको आहे किताबु ठाहियो वियो आहे, छपरायो वियो आहे। ऐं पोयां हिन जे आख़िर में जेको आहे किताब जे जिन जिन शख़्सियतुनि हिननि जे बारे में लिखियो आहे, ॿियूं बि आहिनि, पर जेके वॾे में वॾी शख़्सियतूं आहिनि उहे हिते फ्रंट ते मौजूदु आहिनि, तव्हां ज़रूरु चाहींदसि त पढ़ां। ऐं हिन में लिखियलु आहे त मूंखे फ़ख़्रु आहे त अनवर मुंहिंजो सियासी शागिर्दु हुयो, पर केतिरनि ई मामलनि में अनवर मुंहिंजो उस्तादु पिणु रहियो। इहो केरु चए थो? इहो सोभो ज्ञान चंदाणी थो चवे अनवर साहिब जे लाइ। बेनज़ीर भुट्टो साहिबा बि अनवर साहिब जे लाइ कुझु सिटूं चयूं आहिनि, उहे आउं पढ़ंदसि। हिकु बेदाग़ सहाफ़ी तौरु अनवर पीरज़ादे खे न मारे मञाए सघिजे थो, न झुकाए सघिजे थो। इहो बेनज़ीर भुट्टो साहिबा जा वर्ड हुया अनवर पीरज़ादे साहिब लाइ। ऐं ॿियो रसूल बख़्श पली जो साहिब चवनि था, अनवर पीरज़ादो हरफन मौला तरक़ी पसंद सिंधी हुयो। मोहम्मद हनीफ़ साहिब चवनि था, अनवर पीरज़ादो सिंध जे हवाले सां असां लाइ हिकु गूगल हूंदो हो। ऐं हसन मुश्तबा चवनि था, भिटाई ऐं अनवर पीरज़ादे जी सिंध में औरत ख़िलाफ़ ज़ुल्म जी गुंजाइश निश्ता आहे। ऐं ॿियो ॼाम साकी साहिब चवनि था, अनवर 250 साल अॻु में पैदा थिया त हिकु पैगम्बर सॾिजे हा। अमर जलील साहिब चवनि था, अनवर असां मां त हो, पर असां जहिड़ो न हो। हुन में आम माण्हुनि वारी ख़ुसूस पिणु जेको हूंदो आहे उहो न हुयो। सो बहरहाल ॿियो आहे अनवर अबड़ो साहिब चवनि था, अनवर साहिब जे इश्क जा वाज़े रस्ता हुया, पर भिटाई खे ॻोल्हण खां पोइ हुन कंहिं ॿिए रस्ते जी ज़रूरत न पई हुई। सो खोड़ सारियूं शख़्सियतूं आहिनि अञा बि हिन किताब जे अंदरि जिन हुननि जे बारे में लिखियो आहे, पर जेके मेन शख़्सियतूं हुयूं उहे तव्हांखे मां पढ़ी ॿुधायूं। सो उन्हनि जा फर्ज़ंद बि असां सां गॾु आहिनि, त असां कुझु शाइरी ॿुधंदासीं। ज़ैद साहिब खे चवंदासीं त उन्हनि जी कुझु शाइरी असां सां शेयर कयो असांजे नाज़रीन सां। जीअं त हीअ अनवर पीरज़ादे जो प्रोग्राम आहे, उनजी यादि में त हिकिड़ो नज़्म मूं अनवर पीरज़ादे ते लिखियो आहे। अच्छा, तव्हां लिखियो आहे? उहो मां तव्हांखे पढ़ी थो ॿुधायां। उनवान अथसि बाबा। अञा त तोखे कई किताब लिखणा हुया, कई नवां बुनियाद हुया, कई सैर करणा हुया, कई लाड़ा नवां मुतारिफ़ कराइणा हुया, सिंध खे डॉक्यूमेंट करणो हुयो, पाणीअ लाइ वेढ़ करणी हुई, थर खे आसूदगी ॾियारणी हुई, भिटाईअ खे सिंध जे दर्दनि जूं दाहूं ॾियणियूं हुयूं, सिंध जूं नयूं नयूं साइटूं ॻोल्हणियूं हुयूं, भिटाईअ जा बेत ॻोल्हणा हुया, तिन जूं नयूं मानाऊं लहणियूं हुयूं, क़दीम आसारनि जी हिफ़ाज़त करणी हुई, औरतुनि खे हड़ई हक़ वठराए ॾियणा हुया, नौजवाननि जी खेप नई तयारु करणी हुई, ॿियनि जे हक़नि लाइ पंहिंजी निंड फिटाइणी हुई, कचहरियुनि सां माण्हुनि जूं ज़िंदगियूं बदिलाइणियूं हुयूं, ख़ुदकशीअ तरफ़ वधंदड़ क़दम रोके तिन में नओं रूह फूकणो हुयो, ऊंदाहियुनि खे रोशनाइणो हुयो, शऊर जो दॻु ॾेखारणो हुयो, असां केॾा शाहूकार आहियूं इहो सम्झाइणो हुयो, छोकिरियुनि खे PhD जे लाइ ॿाहिरें मुल्क मोकिलणो हुयो, हुक्मराननि खे कमु करण ते मजबूर करणो हुयो, दुनिया खे रहण क़ाबिल बणाइणो हुयो, सिंध जो केस विढ़णो हुयो। बाबा, अञा त तोखे एतिरा सारा कम करणा हुया, असांखे तो मां केतिरो अञा सिखणो हुयो, तूं एतिरो जल्द हलियो में बाबा। वाह वाह वाह, ज़बरदस्त। ऐं हक़ीक़त बि आहे, खोड़ सारियूं अहिड़ियूं वाक़ई शख़्सियतूं हूंदियूं आहिनि जिन जी खोड़ ज़रूरत हूंदी आहे, पर उहो वक़्त खां पहिरियां जेके आहिनि उहे हलिया वेंदा आहिनि।
सो बहरहाल अकरम शेख साहब भी असां सां गॾु आहिनि त थोरो को डायलॉग वग़ैरह थी वञे, को अहिड़ो डायलॉग हुजे जेको तव्हांखे हमेशह यादि हुजे ऐं हमेशह तव्हां प्रोग्राम्स में उहो ॿुधाईंदा हुजो, जेको पंहिंजो पसंदीदा हुजे, को अहिड़ो आहे कॉमेडी हुजे या सीरियस हुजे? डायलॉग त हाणे खोड़ सारा आहिनि। खोड़ सारा आहिनि, मुख़्तलिफ़ ड्रामनि जा आहिनि, उहे त ऑन दी स्पॉट जेको तव्हां अॻुण ज़िक्र कयो हुयो त तव्हां उन में जेको रोल प्ले कयो रूप हज़ार वारो, त उन जो को डायलॉग यादि आहे या उन में ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां? हा, मां तव्हांखे ॿुधायां थो। मूंसां हिकिड़ो सीन थियो, पहिरियों सभु मज़े जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां। मां ॻोठ में साइकिल हलाईंदो आहियां, पर बिना ब्रेक जे साइकिल हूंदी आहे, उहा मशहूरु हूंदो आहे त भई बिना ब्रेक जी साइकिल आहे। वॾेरे जी धीअ टांगे ते वेंदी आहे, पोइ मूंखे वरी इश्क जो करण जो जुनून हूंदो आहे न, पोइ मां वॾेरे ते सुणींदो, मां उनजे पोयां टांगे ते बिना ब्रेक वारी साइकिल ते। हाणे मूंखे ख़्यालात अचनि था त काश वॾेरे जी धीअ सां मुंहिंजी शादी थी वञे ऐं मां रातो राति तमीज़ थी वञे। हाणे मां साइकिल बि हलाईंदो आहियां, इन ख़्यालनि मुंहिंजी साइकिल दरिया में वञी किरे थी। इहो सीन हुयो। अच्छा, हिकु दफ़ो जॾहिं कैमरा रिकॉर्ड करे थी दरिया में जॾहिं साइकिल किरी त कैमरा वारी जॾहिं मां ॿाहिरि निकिरी आयुमि, कैमरा वारी चयो साईं सर रिकॉर्ड नहीं हुआ। हाणे इहो ॿुध मां साईं कैमरामैन सां मुखार त ॾाढी, पर पोइ हाणे BTV जो दौर हुजे, असां हुनखे चई न सघियासीं। मां चई आपने के चई भाई मेरी कैमरा हिल गई, मैं कुछ कर नहीं सकता, उर्दू ड्रामो हुजे। मां ठीकु है सर। हाणे छा कयूं, असांजो समय साहब मरहूम अलाह साईं हुनखे जन्नत में जाइ ॾे, तमामु हिकिड़ो पोलाइट थधो माण्हू हूंदो। तव्हां शायदि मुलाक़ात कई हूंदी अलाए न, मोहम्मद बसम जो दादूअ जो हुयो। मूंखे चई शेख साहब हाणे छा कजे? मां साईं छा वरी छा कजे बसि। अच्छा, मुंहिंजो इहो सीन ॾिसण जे लाइ पूरी वैन जेको आहे सो तक़रीबन आर्टिस्टनि जी ख़ाली इहो सीन ॾिसण जे लाइ दरिया में कीअं थो किरे, उहो छोकिरियूं छोकिरा सभु जेके ड्रामे में हुआ। अच्छा, मां चई सभु भई साईं हाणे साईं मुंहिंजा अच्छा कपिड़नि जो उहो हिकिड़ो जोड़ो हुजे, पोइ हिते त रिकॉर्ड करे आयासीं। हाणे जी उहो कीअं रिकॉर्ड वरी कपिड़ा साईं, मां साईं गोॾ ॿधी करे कपिड़ा लाहे करे मां वण जी टेक में बीठो आहियां। मुंहिंजा कपिड़ा त सभई सुकाया। मां साईं जल्दी कीअं सुकंदा? हाणे उते जेको आहे वाह जे भरिसां वारी ॿारी ईंदा, मां साईं न मथां वारी विझो जल्दी सुकी वेंदा। चई यार इहो टेक्निक भली आहे, गरम गरम वारी विझे जल्दी सुकणा, मां कपिड़ा सुकाए वरी मां साइकिल हलाइणु शुरू कयो। मां चई यार हाणे सही कजे। अच्छा, वरी जॾहिं ॿीहर सीन थियो, मज़े जी तव्हां ॻाल्हि ॿुधायां, जॾहिं मां आहिस्ते आहिस्ते मूंखे सिर्फ़ु दरिया में किरणो हुयो। हाणे होश शाट त लॻी वियो आहे, दरिया में जॾहिं किरणो हुयो, जॾहिं मां ॿीहर किरियुमि दरिया में त इतफ़ाक़ सां जेको आहे सो मां किरियुमि दरिया में ऐं साइकिल मुंहिंजे मथां हुजे ऐं मां हेठि हुजां ऐं साइकिल जी चेन में वरी अंदरि मुंहिंजो पाचो फासी पियो सुथण जो। मां साईं पाचो कढाइण चकर, तरण त ख़ैर मूंखे ईंदो, पाचो पाचो जॾहिं फाड़े करे हीअं निकितुमि मथे, पोइ मूंखे प्रोड्यूसर चयो छो भला एॾी देरि थी, मां ॿाहिरि निकितुमि। मां साईं भई हालत ॾिसो पाचो अची वियो आहे, पाचो फासी पियो, वरी साइकिल त ख़ैर पोइ कढीसीं दरिया में। हाणे ॻाल्हि एॾी वॾियूं ट्रेजिडी थींदियूं आहिनि त ड्रामनि में जो मां करे करे ॿुधाईंदो आहियां त हिकु दफ़ो मूंखे हिकु दफ़ो इन ड्रामे में साईं मुंहिंजे कॾहिं कुता बि लॻा, एल्सेशन कुता जेके। अच्छा, मुंहिंजा करेक्टर अहिड़ो हो न साईं, हिकिड़े बंगले में वियासीं, हेॾा वॾा एल्सेशन कुता। मूंखे चई साईं तव्हांखे हिन कुतनि सां जेको आहे खेॾणो आहे। मां साईं छॾियो हर टंग बंग मुंहिंजी, मां परेशान थियुसि। पोइ कुते जो जेको मालिक हो साईं, उहो मूंखे कुते सां गॾु थोरो ईअं सेटलमेंट कराई, हेराई, चई भई बि को घर जो भाती, आहिस्ते आहिस्ते मूंखे हेॾो। अच्छा, मालिक जॾहिं कुते खे चवंदो स्टॉप त कुतो उते ई बीह रहंदो। मां चई यार इहो सही आहे, उहो स्टॉप चवंदो उते ई बीह रहंदो। पोइ मूंखे सीन हुयो त मां हुन मालिक जे घर में छोकिरी आहे की मूंखे सॾे थी अच तूं जेको आहे त मां तोसां इश्क कंदुमि, मां हुन घर वञा, पोइ मुंहिंजे पोयां कुता छॾे थी ॾे, कुता जो छॾे थी पंहिंजो। पोइ मूंखे चए हुनखे, पोइ मां भॼ आहियां साईं, वॾो ग्राउंड हुनजो वॾो बंगलो हुअसि। मां जॾहिं भॼी भॼी करे वरी मां भित चढ़ी वेंदो आहियां, भित चढ़ी वेंदो जेको कुतो आहे उहो बि जेको जंप ॾींदो आहे त मालिक चवंदो स्टॉप त उते ई बीह रहंदो आहे न उहो। मां हुनखे हीअं करे ॾिसंदो आहियां, एॾो हिकिड़ो ख़ौफ़नाक मंज़र, ॾाढा हिकिड़ा तमामु हिकिड़ो बहितरीनु ड्रामो हुयो जेको अॼु ॾींहुं ताईं तक़रीबन 35 साल थी विया आहिनि, माण्हू हिनखे अॼु ॾींहुं ताईं यादि कनि था ऐं तमामु सुठो ड्रामो। इहे असांजा जेको आहे सो तमामु सुठो ऐं वाकई इहे यादगिरियूं हूंदियूं आहिनि जेके रहिजी वेंदियूं आहिनि। सो बहरहाल हाणे मौसीक़ी जो टाइम थियो आहे, बिल्कुलु त ॿुधूं था असां वटि तमामु बहितरीनु सिंगर मौजूदु आहे पप्पू गुल साहब। सो ॾिसूं था छा था ॿुधाइनि, छा ॿुधाईंदो? ठीकु। लोक सॼो ई विसरे बेली शाल न विसरी तूं, लोक सॼो ई विसरे बेली शाल न विसरी तूं, इहो मतलब मूं जियां पाणो पासे न करी।
सुहिणा तुंहिंजी सिक में वयम साहु सड़ी जानब मुंहिंजे जीअ जा अलाह करवाओ वरी माण्हू सॼे मुल्क जा चवन मूं चरी तभी घोड़ाड़े घड़ी बेली तो बिन गुज़रे का नका। उस्ताद बुखारी चए थो साईं मुंहिंजी तोसां मोहब्बत मिठा एतिरी मुंहिंजी तोसां मोहब्बत मिठा एतिरी छा ॾसां केतिरी कीअं कथां केतिरी जेतिरी केरु सोचे सघे तेतिरी मुंहिंजी तोसां मोहब्बत मिठा एतिरी मुंहिंजी तोसां। तुझे सुडकी ज़मानो डगे ना गुथी तुझे सुडकी ज़मानो डगे ना गुथी तुझे सुडकी है तुझे सुडकी ज़मानो डगे ना गुथी तुझे सुडकी ज़मानो ना गुथी तुझे टहकी तदाणो वजे बंसरी तुझे टहकी तदाणो वजे बंसरी छा ॾसां केतिरी कीअं कथां केतिरी जेतिरी केरु सोचे सघे तेतिरी मुंहिंजी तोसां मोहब्बत मिठा एतिरी मुंहिंजी तोसां। आओ रे प्री पोए लुआ लुआ लुछे आओ रे प्री छा ॾसां केतिरी कीअं कथां केतिरी जेतिरी केरु सोचे सघे तेतिरी मुंहिंजी तोसां मोहब्बत मिठा एतिरी मुंहिंजी प्यार कबे जपाड़े सिरी प्रीतू प्यार कबे जपाड़े सिरी छा ॾसां केतिरी कीअं कथां केतिरी जेतिरी केरु सोचे सघे तेतिरी तोसां मोह
मिठाए तेरी मुझे तो सा याद यार जी उस्ताद साढ़े किथे याद यार जी उस्ताद साढ़े किथे याद यार जी उस्ताद साढ़े किथे जिंदगी खां डिगी वक्त खावे किरी जिंदगी खां डिगी वक्त खावे किरी छाड़ छा के तिरी किया कछा के तिरी जे तिरी केर सोते सगे ते तिरी मुझी तो सा मोहब्बत मिठाए तिरी मुझी तो सा जबरदस्त जबरदस्त तमामु वॾी वाक़ियत हुई ऐं हिकु ॿिए जे हुनजे अख़बार में कतो लिखंदो हो जॾहिं एडिटर हो अनवर साहब अवामियाल जो त उस्ताद बुखारी कतो मोकिलींदो हुउसि रेगुलर जबरदस्त अच्छा तव्हां खां पुछंदासीं तव्हांजो सहाफ़त जी तरफ़ कीअं लाड़ो थियो असां आमतौर ते नौजवाननि खे चवंदा आहियूं त स्कोप जेको आहे न या कैरियर में तव्हां पाण खे सुञाणो पंहिंजे अंदर खे तव्हां जाच लओ त तव्हांखे फ़र्ज़ु कयो जेको तव्हांखे कमु सवलो थो लॻे न तव्हां उहो सम्झो तव्हांजो कैरियर आहे तव्हां उन खे वठो त नंढे हूंदे असां प्राइमरी स्कूल में पढ़ंदा हुआसीं त असांखे जल्दी स्कूल लाइ उथारींदी हुआ मां अनवर साहब नाइट में कंदो ड्यूटी सहाफ़त जी त राति जो 4 बजे जो अचे घर त ज़ाहिर आहे उहो 1-2 बजे ताईं सुतो पियो हूंदो असां निंड मां उथूं त बाबो सुम्हियो पियो वरी स्कूल मां मोटी अचूं 12:30 ॾिसूं बाबो उहो ई सुम्हियो पियो त मुंहिंजे लाशोर में इहो त मां इहा ड्यूटी कंदुसि इहो कमु कंदुसि माना सहाफ़त खे मां नंढे हूंदे ई मुंहिंजे ज़हन में जेको आइडियलाइज़ थियो वरी उनजी शख़्सियत उनजा मज़मून उनजी शोहरत ऐं वॾियूं वॾियूं सेलिब्रिटीज़ उन सां मिलनि ॿाहिरि वञूं उनजी रेस्पेक्ट त मां चयो सुम्हियो बि पियो आहे सुञाणनि बि सभु हिन खे त मां इहा ड्यूटी कंदुसि त उहो थ्रू आउट अनवर साहब खे ॾिसंदे हू हादसाती तौर ते सहाफ़त में आयो मां शौक़े आयो ऐं मां हुनखे चवंदो भाई मूंखे अञा ताईं मूंखे ॿियो जनम मिले मां चवंदो मां वरी बि सहाफ़ी थींदुसि वाह वाह ज़बरदस्त ज़बरदस्त तमामु ख़ूबसूरत ॻाल्हियूं ऐं असांजूं ॻाल्हियूं अञा बि जारी रहंदियूं पर वठूं था ब्रेक जो बि टाइम थियो आहे ब्रेक ज़रूरी हूंदो आहे सो ब्रेक खां पोइ वरी धरती जो सुबह धरती जो सुबह धरती जो सुबह हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम टॉक शोज़ आखिर केस ताईं बे सवाल वट जवाब ताईं महदूद रहंदा
बैटिंग जी ड्रोड़ में पुठिते रहिजी वियल असल सहाफ़त नेठ कॾहिं मंज़िल माणींदी। ख़बर ख्वाहिश ऐं फतवा में फ़र्क़ कॾहिं ईंदो। आप दादा सनसनी हुलड़बाज़ी ऐं इल्ज़ाम तराशी घणी थी। हाणे वक़्तु अची वियो आहे उन्हनि ॻाल्हियुनि खां अॻिते वधण जो, संजीदा ऐं बामक़सद बहस मुबाहिसा करण जो। नओं सफ़र नओं आगाज़ ऐं हूंदो उहो ई संजीदा अंदाज़। त ॾिसण न विसारींदा न्यूज़ टॉक विथ नसीर गोपान। ॻाल्हियूं हूंदियूं परवरदिगार जूं। धरती जो सुबह, धरती जो सुबह, धरती जो सुबह। वेलकम बैक। जी दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था मॉर्निंग विद हज़रा ख़ान में। ऐं जीअं त तव्हां सभिनी खे ख़बर अथव हिन वक़्तु चांहि जो टाइम थी वियो आहे ऐं चांहि असां पी रहिया आहियूं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जे तरफ़ां ॾिनल कप, मतिलबु ॾिसो मौक़िया बि ॾियनि था, कप बि ॾियनि था, केॾा भला आहिनि। सो बहरहाल हिन आसान जेको आहे आसान किस्तुनि मां पंहिंजो घरु हासिलु कयो ऐं तमामु सुठो। अगरि कराची जहिड़े शहर में पंहिंजो हिकिड़े कमरे जो बि घरु आहे न त माना उहो सम्झो माण्हू अमीर तरीन माण्हू आहे, त अमीर तरीन माण्हुनि में ॻणियो वेंदो आहे। सो GFS बिल्डर्स वारनि जी वॾी महिरबानी आहे हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ स्पॉन्सर करण जी। उमेदु कयूं था त ईअं ई कंदा रहंदा। ऐं ॿियो मुंहिंजे राइट साइड आहे डालडा कुकिंग ऑयल, जहां मामता वहां डालडा। सो हर घर जी ज़रूरत आहे डालडा। ऐं जॾहिं खां उहा ई ॻाल्हि पहिरीं वारी ॻाल्हि कंदमि, जॾहिं खां असां पैदा थिया आहियूं त असां हिन जो नालो ॿुधंदा आया आहियूं त सोचो त अञा घणी पुराणी हिननि जी इहा फैक्ट्री आहे या कंपनी आहे, जेको बि तव्हां चओ हुनखे। सो उहा ई ॻाल्हि आहे त मयार जंहिंजो सुठो हूंदो आहे, मटीरियल जंहिंजो सुठो हूंदो आहे, त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहे शयूं हमेशह रहंदियूं आहिनि। सो बहरहाल असां ज़ैद साहब खां पुछंदासीं त कहिड़े सिंध जे इलाइक़े खां तव्हां रखो था तालुक? मां असां बेलड़े सां बिलोंग कयूं था। बेलड़े जी हिकिड़ो नंढिड़ो ॻोठु आहे जेको मोहन जे दड़े जे पासे में आहे। अॼुकल्ह ॾाढो इन शइ जो ज़िक्र थी रहियो आहे त ॾिसो न, असां सभु माण्हू मुख़्तलिफ़ ॻोठनि मां निकिरी ऐं पंहिंजो कैरियर या पंहिंजी शख़्सियत या पंहिंजो इल्मु हासिलु करण जे लाइ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में, भली पोइ पाकिस्तान हुजे या पाकिस्तान खां ॿाहिरि वञूं था, पर असांजी सुञाणप, असांजी ओरिजिन उहो ॻोठु आहे जिते असां पैदा थियूं था। त हिकिड़ो मां मैसेज इहो बि ॾियणु चाहियां थो त अॼुकल्ह इन ॻाल्हि ते ॾाढो डिस्कशन हली रहियो आहे, पंहिंजनि ॻोठनि जी मालिकी कयो, पंहिंजनि ॻोठनि सां पंहिंजो तालुक़ु ख़तमु न कयो। उन्हनि सां असांजो कनेक्शन घणे ताणो ख़तमु थी चुको आहे। हाणे त शादियूं बि कराची में थियूं थियनि, जेके आया आहिनि उहे ॻोठु वञनि नथा, त असां त ॾाढो स्ट्रॉंगली इन शइ खे सपोर्ट कंदा आहियूं त शादियूं बि ॻोठु थियणु घुरिजनि ऐं माण्हू पंहिंजे ॻोठ सां तालुक़ु रखे। हिकिड़ो ॿियो कमु असां जेको कयो आहे, जेको मां इन लाइ थो ॿुधाइणु चाहियां त जीअं ॿिया माण्हू हुनखे फॉलो कनि, असां हिकिड़ो WhatsApp जो ग्रुप ठाहियो जंहिंमें ॻोठ सभिनी वारनि खे ऐं जेके कराचीअ में आहिनि उन्हनि खे हिकिड़ो प्लेटफॉर्म ॾिनोसीं। उन जा एतिरा घणा त फ़ाइदा थिया जो माना त बेशुमार फ़ाइदा आहिनि। उन सां छा थो थिए, तव्हांजे ॻोठ में जेको बि माण्हू आहिनि उन्हनि सां हिकु त तव्हां कनेक्टेड था रहो, उते जेका ख़ुशी गमी थी थिए उहा तव्हांखे सभु ख़बर थी पए, नंढा वॾा जेके मसइला था थियनि उहे तव्हांखे ख़बर पवनि थियूं। ऐं हिकां त अहिड़ा मसइला हूंदा आहिनि जेके मिंटनि में हल थी वेंदा आहिनि। मिसाल तौर ते को ग़रीब माण्हू आहे, कंहिंखे 1000 रुपयो खपे, कंहिंखे 2000, त पाण में गॾु करे फौरी तौर ते उनजी उहा नीड माण्हू पूरी करे थो वठे। ऐं असां हिकिड़ी उन खां पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन ग्रुप खे हिकिड़ो फलाही प्लेटफॉर्म, हिकिड़ो सोशल वर्क वारो हिकिड़ो ग्रुप जे तौर ते कन्वर्ट करे
इवन असां त पोइ अॻिते हली इहो बि कयो जो ॿलड़े जी जेके मरीज़ खणी जेके कराची अचनि था उन्हनि खे हिकिड़ो ॿलड़े जी शेल्टर होम ठाहे ॾिनोसीं त मरीज़ त इस्पताल में दाख़िल आहे पर उन सां गॾु जेके माइट आहिनि उहे रुली वेंदा आहिनि त उन्हनि खे हिकिड़ो मसवाड़ ते हिकिड़ो फ्लैट वठी ऐं असां उन्हनि खे रिहाइश ॾींदा आहियूं त ईअं पंहिंजनि ॻोठनि खे सां कनेक्ट रही करे असां घणो कुझु करे सघूं था त इहो मां चाहींदुसि त सभिनी ऐं स्कूलनि जी तालीम जो जेका ज़िक्र थो थिए उन में बि इहा तजवीज़ थी साम्हूं अचे त तव्हां पंहिंजनि जेको ॻोठ जी तालीम तॾहिं सुधरंदी जॾहिं उन्हनि स्कूलनि खे तव्हां पाण बि विज़िट कयो मां पाण इहा ॻाल्हि सोची त मां जेकॾहिं कराची यूनिवर्सिटी में प्रोफेसर आहियां त छा मुंहिंजो इहो फ़र्ज़ु नथो थिए त मां जॾहिं ॻोठु वञा त पंहिंजे ॻोठ जे स्कूलनि खे बि विज़िट कयां उते बि ॾिसां ऐं मां उते वञी हिकिड़ो लेक्चर बि ॾेई सघां थो फ्री ऑफ कॉस्ट त मां इहा प्रैक्टिस पोइ शुरू कई ऐं मां मुख़्तलिफ़ दफ़ा जॾहिं बि ॻोठु वेंदो आहियां त मां कोशिशि कंदो आहियां त स्कूल में बि हिकिड़ो वञी लेक्चर ॾेई अचां ऐं ॿारनि खे उहो जेको मोटिवेशनल लेक्चर आहे उन्हनि जी ज़िंदगीअ जो थी सघे थो हमेशह यादगार रहे ज़बरदस्त ज़बरदस्त तालुक जो इहो हवालो बि असांखे विरसे में अनवर साहब खां मिलियो त अनवर साहब ॾिसो न असां वटि केतिरा ई लेखकनि शाइर अदीब लिखनि था न पर हीउ सिंध जो वाहिद राइटर आहे जंहिं जेको लिखियो उनखे अमली तौर ते हिकिड़ो मॉडल ॻोठु पंहिंजे करे पंहिंजे उन इलाइक़े खे कयईं बर्थ प्लेस खे त उहो चवंदो त जेको असां सोचूं था जेको असांजो आदर्श आहे त हीअ मुल्क हीअ दुनिया हीअ शहर हीअं हुजनि न उहो बि भला हाणे वसी पैमाने ते जेसि ताईं कयूं जेसि ताईं उहो इनकलाब अचे त मां पंहिंजे ॻोठ खे ओड़ो ठाहियां पोइ ॿिनि जागीरदारनि ऐं वॾेरनि जे गादनि जे विच में नंढिड़ो ॻोठु आहे उते हुन पंहिंजी मदद पाण जी बुनियाद जो बुनियादु रखियो ऐं उन ते बिजली रोड रस्ता पंहिंजी PR जे ज़रिए हुन वरिता वॾेरनि जी उनखे न वोट ॾिनई न उन्हनि ॾे वियो न उन्हनि खे अचणु ॾिनई पाण हिकिड़ो मिडल क्लासी पाण तहत इहो कल्चर हुन पैदा कयो ऐं ठाहे ॾेखारींदा की लिटल मास्को थो चयो वञे मास्को जेको आहे रूस जो शहर उन खे सिंध जे असांजे ॻोठ खे चयो वियो लिटल मास्को ऐं उते औरतुनि जी तरक़ी हारियुनि जी तरक़ी इक्वलिटी सभु पाण पंहिंजा कम असां वटि मिसाल फर्ज़ कर ॿ धुरियूं विढ़ियूं न त उनखे झलियो वेंदो त थाणे ते न वञो अॼु ताईं उन जी उहा रवायत आहे त इते ई मसइला हल कयो नओं नसल हाणे खणी इहो चए थो त न जेसि ताईं उहो मुलज़िम न वेंदो जेल में न सिखंदो त असां त चऊं असांजे ॻोठ में कारोकारीअ जो मिसाल विरले हिकिड़ो रुॻो केस थियो ऐं ॿिया जेके मामूली केस थींदा आहिनि फायरिंग जा या विढ़ण जा बिरादरनि जा उहे असां अनवर साहब इहा रवायत विधी त तव्हां पाण मसइला हल कयो ॿाहिरि खणी न वञो तालीम जे हवाले सां मां तव्हांखे ॿुधाईंदो न त जेका असां बि हिकिड़ो कमु शुरू कयूं था जेको NGOs जे हिसाब सां मां हिकिड़ो पंहिंजे गॾिजी करे नए सिरे सां ऐं तालीम जो साईं वॾो फुक़दान आहे अंदरूनी सिंध तव्हां ॾिसो था ऐं मुंहिंजी कोशिशि आहे असांजी त इन तालीम खे जेको आहे सो हिकिड़ो ईअं आम कयूं जीअं ख़ुशीअ जी तव्हांजी ॻाल्हि कई बाबा साईं जी अनवर साहब ई त उहो पंहिंजे सिर पाण ऐं असां बि इहो स्टार्टिंग तूं पाण कंदासीं पोइ हाणे अला मालिक आहे कोशिशि असांजी इहा आहे त तालीम ॾिसंदा इलाही माण्हू जेके साईं मतिलबु अणपढ़ियल आहे को असांजी सिंध जो कहिड़ो हाल आहे तव्हां पाण सम्झो था ऐं कोशिशि असांजी इहा आहे त असां तालीम खे थोरो आम कयूं इहा असां अच्छा तव्हांजी NGOs जी ॻाल्हि कई हाणे शुरू कंदासीं ज़बरदस्त ऐं हक़ीक़त में तव्हां ॾाढी सुठी ॻाल्हि कई ऐं ईअं करणु बि खपे जेके माण्हू इहो रोज़गार जे लाइ बि चवंदसि त जेके माण्हू खोड़ सारियूं अहिड़ियूं ट्रस्ट बि तव्हां ॾिठियूं हूंदियूं जेके ॿाहिरि वेही करे मानी माण्हुनि खे खाराईंदा आहिनि ठीकु आहे मानी त ठीकु आहे खाराए छॾींदा आहिनि पर ॾिसो उन्हनि जे रोज़गार जे लाइ बि कुझु कयो त हिकिड़ो माण्हू तव्हां वटि हिकिड़ो वेलो मानी खाई थो वञे पर ॿिए वेले में हू छा कंदो या उनजा जेके पोयां ॿार आहिनि उहे छा कंदा त रोज़गार जा मौक़ा बि अगरि नंढा नंढा माण्हुनि खे ॾिना वञनि त अञा वधीक जेको आहे सुठो थींदो असांजे सिंध मां असांजे मुल्क मां बेरोज़गारी जेका आहे उहा थोरो घटि बि भला ख़तमु न थींदी त उहा घटि थींदी सो इहा तव्हांजी तमामु वॾी सुठी कोशिशि आहे रोज़गार बि मिलंदो ऐं बुनियाद बुनियाद खे वठूं त बुनियादी मक़सदु तालीम आहे जीअं जेको तालीम असां जेकॾहिं उनखे आम कंदासीं त असांजी मुंहिंजी कोशिशि आहे
त छो जो मुंहिंजो वालिद साहिबु जेको आहे न पाण मास्तर टीचर हुते हिकिड़े अहिड़े ॻोठ में मूंखे यादि आहे न मां नंढड़ो हूंदो मूंखे वठी वियो उते हुनजी ट्रांसफर थी हिते जिते बिल्कुलु माण्हू मेयूं चारींदा आहे ॻोठ में को ॿारु पढ़ण लाइ न हूंदो 4-5 ॿार हूंदा पोइ स्कूल खोलियो तव्हांखे मां उहा ॻाल्हि मूंखे अञा ताईं पोइ स्कूल में नलको बि असां हणायोसीं मूंखे यादि आहे मां बाबा सां गॾु वेंदो हुउमि साइकिल ते त साइकिल ते वेंदा हुआसीं असांजे शहर खां तक़रीबन 5-6 किलोमीटर परे ॻोठु हूंदो असां वेंदा हुआसीं नलको बि बाबा सां ॻोठ जे माण्हुनि खे ज़ोरी उन ॿारनि खे घर मां छिके करे पढ़ाईंदो हिकिड़ो छोकिरो अहिड़ो जेको मेहूं चारींदो हुनखे मूंखे यादि आहे उहो साईं प्रोफेसर थी वियो हिन में हिते टडोजाम में उहो साईं मूंखे पहिरीं पई करे मिलंदो आहे जॾहिं मां चई यार तूं जैसे तूं मुंहिंजो उस्ताद जो पुटु आहे मां मेहूं चारींदो हुउसि मूंखे उस्तादु पढ़ायो मां अॼु प्रोफेसर मां चई यार तूं मूंखे पहिरें पई करे न मिलंदो चई तूं मां छो न मिलां त भाकुर पाए मां चयो तूं सां भाकुर पाए मिलंदो वॾी ॻाल्हि कहिड़ी थींदी तव्हां हिकु मेहूं चारींदड़ ॿार खे प्रोफेसर ठाहियो या हिकिड़ी ज़िंदगी बाबा साईं सभिनी खे साईं ॻोठ में जेके पढ़ंदा ई कोन के अलाए लेक्चरर थी विया के प्रोफेसर के इंजीनियर थी वियो आहे हाणे जॾहिं मां हिकिड़ी छोकिरी मूंसां मिली मां वेगन में चढ़ा पियो मां हुनजी भरिसां न पियो विया मां चयो हाणे लेडीज़ वेठी आहे मूंखे चई अदा तव्हां मूंसां गॾु अची वियो मूंसां गॾु वियो अची केरु आहे वियो तव्हां मां चई तव्हां उस्ताद जो पुटु आहे या अलाह चई मुंहिंजी अम्मा तव्हांखे ॾिसंदी आहे त इहो मुंहिंजो उस्ताद जो पुटु अथई मां तव्हां टीवी में ईंदा आहियो न चई पोइ मां तव्हांखे ॾिसंदी आहियां टीवी में हाणे मूंखे ॿुधाए हू त मूंखे टीवी जे हवाले सां सुञाणे पियो पर मां ॿुधाए पई हिनखे त मुंहिंजो उस्ताद जो पुटु अथई ज़ैद साहब जो अञा मैट्रिक में ई पढ़ंदो त हिन वटि इहो तसवर हूंदो त ॻोठ जी कंहिं ग़रीब छोकिरीअ खे या ग़रीब जेको होशियारु छोकिरो आहे न उन जी तालीम जो ज़िमो मां खणां ऐं हाणे हुन ॻोठ जी हिकु छोकिरीअ खे यूनिवर्सिटी कराचीअ में उन जे ख़र्च ते पढ़ी रही आहे इहो ॻोठ सां ऐं तालीम ई असुल में इनकलाब आहे मां चवणु थो चाहियां त असां वटि न ॾाढो नेगेटिव पर्सपेक्टिव ॾाढो आहे मनफ़ी सोच तमामु घणी आहे कुझु बि न आहे पर मां इहो सम्झंदो आहियां त असांजे सिंध जा जेके बि मसइला आहिनि न इहे की एॾा घणा पेचीदा न आहिनि इन सभिनी खे असां सॉल्व करे सघूं था गुरबत जो मसइलो तव्हां ॿुधायो बेरोज़गारी जो तव्हां मसइलो ॿुधायो तालीम जो तव्हां मसइलो ॿुधायो इहे सभई मसइला सिहत जी ॻाल्हि थी इहे सभु शयूं असां हल करे सघूं था ऐं कंदो केरु असांखे पाण खे करणा पवंदा असां इंतज़ार में आहियूं की मसीहा जे को ॿियो ईंदो को ॿाहिरि मुल्क मां को चाइना मां अचे त कोन असांजा मसइला हल कंदो असांखे ई करणा पवंदा पंहिंजे अकुल सां पंहिंजे शऊर सां पंहिंजे तालीम सां असां पाण में जेकॾहिं कनेक्टेड थी वञूं को बि इशू एॾो वॾो न आहे जेको तव्हां रोज़गार जी ॻाल्हि कई अलाए केतिरियूं आइडियाज़ आहिनि जेके ॾेई सघजनि थियूं बिल्कुलु सही था चओ ऐं असांजी जेका तव्हां टिनि जी कचहरी जेका ॿुधा बि मूंखे मतिलबु खोड़ सारियूं शयूं ज़ाहिर ॻाल्हि सिखण लाइ मिलनि पियूं त किथे असां कंहिंजी हेल्प बि करे सघूं था या कोई असांजी बि हेल्प करे सघे थो पर बहरहाल मौसीक़ी जो बि टाइम थियो आहे त हिननि खे बि टाइम ॾींदासीं छा ॿुधाईंदो मुंहिंजे इलाइक़े जो उस्ताद आहे अब्दुल अज़ीज़ बंड साहब उनजो गीत आहे साजन तुझी सिक में मत सिका सारोडी साजन तुझी सिक में ओ मत सिका सारोडी मोहब्बत आहे मींह जेका रोज़ वहाया नेणनि मां मिठा पंहिंजे हे मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञे जा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञे जा मिलाए दीद दीदुन सां मिलाए दीद दीदुन सां मुंहिंजो दीदार करे वञे जा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञे जा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञे जा
नई सुहिणियूं रहियूं आहिनि नई में हार रहिया आहिनि नई सुहिणियूं रहियूं आहिनि नई में हार रहिया आहिनि थी सुहिणी तूं मुंहिंजी थी सुहिणी तूं मुंहिंजी मूंखे में हार करे वञजा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा पत्थर जे बुत खे ख़बर कहिड़ी प्यारो छा थींदो पत्थर जे बुत खे ख़बर कहिड़ी प्यारो छा थींदो पत्थर में साहु फूके तूं पत्थर में साहु फूके तूं भली पोइ प्यार करे वञजा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा हवा जो तेज झूठो थी अज़ीज़ तवे अंगण मुंहिंजे हवा जो तेज झूठो थी अज़ीज़ तवे अंगण मुंहिंजे पखेड़े हुस्न जी खुशबू पखेड़े हुस्न जी खुशबू अंदर हुबकार करे वञजा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा मिलाए दीद दीदुन सां मिलाए दीद दीदुन सां मुंहिंजो दीदार करे वञजा मिठा पंहिंजे महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा मिठा पंहिंजी महफ़िल में मूंखे मन ठारो करे वञजा वाह सही वाह सही वाह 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 मूंखे मन ठार करे वञजा दीद जॾहिं दीद सां मिलंदी आहे माण्हू मन ठार उअं ई थी वेंदो आहे बिल्कुलु सो इलाही सुठो जेको आहे प्रोग्राम रहियो ऐं इलाही सुठी तव्हांजी कचहरी तव्हां जूं ॻाल्हियूं तव्हांजे बाबा साईं जूं ॻाल्हियूं ॿुधी इलाही सुठो लॻो ऐं तमामु सुठो प्रोग्राम थी वियो यकीनन तव्हांखे बि वणियो हूंदो ऐं मैसेज कुझु ॾियणु चाहींदव लास्ट में पंहिंजे व्यूअर्स लाइ मैसेज अनवर साहब जे हवाले में आहे त इनकलाब जेको आहे न उहो माण्हू पाण आहे माण्हूअ जो रवैयो माण्हूअ जो अमल तव्हां पाण जेको कुझु करणु चाहियो था उहो तव्हां करे सघो था जीअं ज़ेद सवेर चयो विजन हुजे क्लियरिटी हुजे तव्हां क्लियर थियो तव्हां किताब पढ़ो तव्हां अदब पढ़ो तव्हांखे दग तव्हांखे रोशनियूं ऊंधायूं जेका आहिनि उहा जहालत आहे रोशनी इल्मु आहे किताब आहिनि आइडियाज़ आहिनि उन में तव्हांखे नवां नवां जेके उहे आइडियाज़ था मिलनि त तव्हां सभु कुझु करे सघो था माना इहो न आहे त जेसि ताईं इहो अनवर साहिबु चवंदो त
तव्हांजो इनकलाब जेसि ताईं न ईंदो त तव्हां निम जी चकी बि न पोखींदो छा। त तव्हां पंहिंजे हिसे जो कमु कयो, हर को पंहिंजे हिसे जो कमु कयो, जेको हुनखे कमु अचे थो उहो सिंध लाइ, इन धरतीअ लाइ, अवाम लाइ पंहिंजे हिसे जो हर कंहिंखे पंहिंजे पंहिंजे सलाहियतुनि मुताबिक़ कमु करणु घुरिजे। असांजो संगीतकार केॾो तर्जुमान आवाम जे उमंगनि जो, आवाम जे जज़्बनि जो। मौसीक़ी असां घणी छो था ॿुधूं, या आम तौर ते तव्हां सेमिनार में वेतिरा माण्हू न हूंदा, महफ़िलुनि में घणा हूंदा, छो जो हीअ असांजे जज़्बनि जी तर्जुमानी थो करे गायकीअ जी सूरत में। त हर कंहिंखे पंहिंजे हिसे जो कमु ईमानदारीअ सां, महिनत सां ऐं हिकिड़ो फ़र्ज़ु सम्झी करणु खपे। बिल्कुलु। ऐं तव्हां ज़ेड साहब, तव्हां प्रोग्राम तमामु सुठो होस्ट कयो। मां इहो चवणु चाहींदुसि त हिकु मैसेज नौजवाननि खे मां ॾियणु चाहींदुसि त अॼुकल्ह जो जेको दौरु आहे न, उहो हिकिड़ो जदीद दौरु आहे, डिजिटल दौरु आहे, टेक्नोलॉजी जो दौरु आहे। अॼुकल्ह जे दौर में ट्विटर आहे, फेसबुक आहे, व्हाट्सअप आहे। हाणे हथ सां लिखण जो दौरु ख़तमु थी वियो, हाणे आहे इहो टाइपिंग वारो दौरु, कंपोज़िशन वारो दौरु। त जदीद टेक्नोलॉजी खां मूंखे कॾहिं कॾहिं लॻंदो आहे, ख़ासि तौर ते जेको ॿहिराड़ीअ में नौजवान वेठो आहे, उहो उन खां तमामु परे आहे। अॼुकल्ह जो जेको ॿारु आहे उहो टेक्नोलॉजी सां वधीक फ्रेंड आहे, ऐं जेको ॿहिराड़ी में नौजवान वेठो आहे उनखे ॼण त इन ज़माने जी ख़बर ई न आहे। यूट्यूब ई नथा ॾिसनि। यूट्यूब हिकिड़ो एॾो वॾो डेटाबेस आहे जिते तव्हांखे दुनिया जे हर क़िस्म जा लेक्चर्स मिली वेंदा, बी इट एजुकेशनल, बी इट प्रोफेशनल, कहिड़ी बि क़िस्म जो स्किल हुजे, तव्हां उन्हनि मां घरु वेठे तमामु घणो फ़ाइदो वठी सघो था। अक्सर कंहिं माण्हू खे चइबो आहे न, का लोकेशन मोकिल, त चवंदा आहिनि मूंखे त नथी अचे। त तव्हां अॼु जे दौर में तव्हां वेठा आहियो ऐं तव्हां इन्हनि शयुनि खां कटियल आहियो, त लिटरली तव्हां माना अनपढ़ियल ई आहियो। अनपढ़ियल जो तसवर इहो ई हूंदो आहे जो कुझु का शइ उनखे न अचे। त हीउ जदीद दौरु, जदीद जेके टेक्नोलॉजी आहे, इहो इंसान खे फ़ाइदो ॾियण लाइ आई आहे। इन खे सिखणु, इन जी जेतिरी वधीक मालूमात तव्हांखे तमामु घणो फ़ाइदो ॾींदी, न त तव्हां तमामु घणो पोइ रहिजी वेंदो। बिल्कुलु, तमामु सुठो मैसेज। ऐं अकरम साहब, तव्हां? मां त हमेशह इहो ई मैसेज ॾींदो आहियां त सिंध जे माण्हुनि खे ख़ासि करे त पंहिंजनि ॿारनि खे जेको आहे तालीम ॾियारनि, कुझु बि थियनि, पेट खे बुख बि ॾियनि, न खाइनि। ऐं जेतिरो क़दुरु मुंहिंजो तालीम फोकस आहे, ऐं तालीम ॾियारनि पंहिंजनि ॿारनि खे, ऐं तालीम ॾियारींदा असांखे ख़ुशी थींदी। ऐं मां त सभिनी खे इहो ई चवंदो आहियां, ऐं मां इहो अर्ज़ु कंदुमि सभु जेके असांजे हिन प्रोग्राम खे ॾिसी रहिया आहिनि उनखे अर्ज़ु कंदुमि, तव्हां पंहिंजनि ॿारनि खे जेतिरो थी सघे तालीम ॾियारियो। ज़बरदस्त, ज़बरदस्त ऐं ज़बरदस्त मैसेज। तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी। तव्हां आयो, इनशाला वरी नेक्स्ट टाइम कंहिं प्रोग्राम में वरी गॾिबासीं। सो बहरहाल जेको आहे मोकिलणी आहे कोन, ज़िंदगी रही त वरी सुभाणे गॾु हूंदासीं किन नवनि महिमाननि सां, किन नयुनि ॻाल्हियुनि सां, किन नयुनि चहिरनि सां। सो तेसिताईं मूंखे मुंहिंजी पूरी टीम खे ॾींदो इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। ऐं आख़िर में जेको आहे असां पप्पू गुल साहब खां वरी हिकिड़ो गीत ॿुधंदासीं। जी, हीउ मुंहिंजो मशहूरु गीत आहे। ओ भली लोकुर से तरसाया, पर हिकिड़ो पिरी परचाया। ओ मत हिकिड़ो पिरी परचाया, भली लोकुर से तरसाया, पर हिकिड़ो पिरी परचाया। ओ मत हिकिड़ो पिरी परचाया, वञी सिर कदमन में झुकाया, मत पाद गिचिया गले पाया। ओ पर हिकिड़ो पिरी परचाया, भली लोकुर से तरसाया। पर पक्का नेच मञींदो, मां बि पंहिंजो फर्ज़ निभाया। ओ पर हिकिड़ो पिरी परचाया, भली लोकुर से तरसाया, पर हिकिड़ो पिरी परचाया। ओ मत हिकिड़ो ढोलण पर
हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। जिंदगी जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 इन्हनि सावन सरसब्ज़ वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे, जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार, जेको हाणे पोलियो जे करे हमेशा लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मोहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां हा। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो, त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800 हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। शहीद जुल्फकार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी शुरू। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 9 रुकनी लार्जर बैंड केस जी ॿुधणी करे रही आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी अदालती कमरे में मौजूद। पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वकील फारूक एच नाइक ज़रिए गुज़िरियल ॾींहुं सुप्रीम कोर्ट में जवाब जमा करायो हो। सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ जी इलेक्शन कमीशन खिलाफ तौहीन अदालत जी दरख्वास्त ते ॿुधणी सूमर ताईं मुलतवी। अवां दरख्वास्त जे जवाब में आयल रिपोर्ट पढ़ी का तक़रीर न, सिर्फ़ ॿुधायो इन रिपोर्ट में छा ग़लत आहे। चीफ जस्टिस जो लतीफ़ खोसा खां सवाल। रिपोर्ट मौजूद PTI जे 1195 माण्हुनि नामज़दगी कागज़ जमा कराया। असांजे साम्हूं चीफ सेक्रेटरी ऐं इलेक्शन कमीशन जूं रिपोर्टूं आहिनि। जस्टिस मियां मोहम्मद अली मज़हर, अवां इन रिपोर्ट्स खे नज़रअंदाज करे रहिया आहियो त जवाब में लिखत तौर कुझु आणणो पवंदो। खोसा, अवां हिते बीही रिपोर्ट्स खे रद्द नथा करे सघो। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा। बाजोड़ जे इलाक़े बॉलीवुड फ्रेश में धमाको, 5 पुलिस एहलकार शहीद, 10 खां वधीक शहरी ज़ख़्मी। धमाके में शहीद एहलकार ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। पुलिस इलाक़े खे कड़ो चाढ़े छॾियो। पुलिस जो चवणु आहे त एहलकार पोलियो मुहिम जी ड्यूटी करण लाइ वञी रहिया हुया त संदुनि गाॾीअ खे निशानो बणायो वियो।
अगूनी सदर आसिफ अली ज़रदारी ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां बाजोड़ में दहशतगर्दी जी मज़म्मत क़ौम खे पोलियो जहिड़े मर्ज़ खां महफ़ूज़ रखंदड़ रज़ाकार क़ौमी हीरोज़ आहिनि। बाजोड़ वाक़े में मुलविस दहशतगर्द ऐं संदन सहूलतकार क़ौम जा दुश्मन आहिनि। तोशाखाना 190 मिलियन पाउंड केस जी ॿुधणी अॼु थींदी। गुज़िरियल ॿुधणी ते तहरीक इंसाफ़ जे बानी बुशरा बीबी ते फ़र्द जुर्म लागू न थी सघियो हो। 190 मिलियन पाउंड रेफरेंस में 6 शरीक जाबदारनि खे मफ़रूर करार ॾिनो वियो। जाबदारनि में शहज़ाद अकबर ऐं ज़ुल्फ़कार बि शामिल आहे। अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां अफ़रोज़ एजाज़। हेडलाइन सां वठी नाज़रीन खे वठी रहंदासीं। सुप्रीम कोर्ट शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी जारी आहे। Arshad Iqbal, Rana Iftikhar and Ghulam Mustafa Sahib assured that the authorities recently that they would not be hanged. Rana Iftikhar Ahmed and the Supreme Court, the relatives assured by the authorities that they would not be hanged. And during the hearing of the appeal in the Supreme Court, the relatives of Mia Muhammad Abbas obtained similar assurances through General Chishti. I commented that in the circumstances, the confessions were not voluntary and that would affect the validity of conviction. And in any case, the recommendation of the Supreme Court was entitled to great weight. Maulvi Sahib said that he would apprise General Zia about my views. In the Can you please stop and just tell us who these people are? Who is Arshad Iqbal, Rana Iftikhar? My lord, one at a time. Who is Arshad Iqbal? My lord, Arshad Iqbal, Rana Iftikhar Ahmed and Ghulam Mustafa were the witnesses which were used. Prosecution witness? They were from FSF, if I remember correctly. They were prosecution witnesses. They were all confessing accused. Yes, they all confessed. All confessing accused. Yes. All three of them. What are they called, those witnesses who can support the prosecution side? Those witnesses. Approvers? There were two approvers. There were two approvers. Who are the two approvers? Masood Mahmood and Ghulam Hussain. ये उनमें से नहीं है. These are PWs. ये वो दो मुल्जिम हैं, इफ्तिखार और अरशद. But okay, let's continue reading now. I've understood this. They were and who is Mia Muhammad Abbas? Mia Abbas was also one of the accused, and he confessed, and later on he retracted. Is PW, DW, approver? He was an accused. He's a co-accused. Yes, he's a co. What happened to him? He is also hung, my lord. And the other three, Arshad, all three of them were hanged. They all four were executed. Okay, Chale. Please continue. Now I've understood. Were assured by the authorities that they would not be hanged. And during the hearing of the appeal in the Supreme Court, the relatives of Mia Muhammad Abbas obtained similar assurances through General Chishti. I commented that in the circumstances, the confessions were not voluntary and that would affect the validity of conviction. In any case, the recommendation of the Supreme Court was entitled to great weight. Maulvi Sahib said that he would apprise General Zia about my views. In the evening, General Zia... Maulvi Sahib? Maulvi Mushtaq Hussain, sir. The learned Chief Justice of the High Court at that time who presided over the trial. In the evening, General Zia phoned me and said that Maulvi Sahib had briefed him and indicated that Supreme Court was likely to issue a clarification. Then in a cordial way, General Zia conveyed that arrangements had been made in the New York hospital for my bypass surgery and that appointment had been fixed with Dr. Rosenfeld on 2nd April. I reminded the General that the doctors had advised me to have the operation in February 1979, but he had asked me to postpone it till the last week of April. General Zia said all arrangements had now been finalized and I should leave as soon as possible.
He wished me well. On 29th March 1979, in a press release issued by the Supreme Court, it was stated that whatever Mr. Justice Safdar Shah had said reflected his personal views only, and he had no authority to speak on behalf of other members of the bench. I left for New York on 30th March and underwent bypass surgery. In the meantime, the Law Ministry and the Law Minister, Mr. A.K. Brohi, in their opinion on the summary to the President, observed, Allah the Almighty has clearly provided as to how the murderer is to be dealt with. He does not permit of mercy to a merciless by the judge or the president. The authority that allows merciful commutation of a sentence is merciless of the deceased, his heirs and his relatives. Mercy, remission or commutation is negation of justice, and justice is not only to be done to the killer who is surviving because of legal formalities, but also to be done to the deceased who cannot be heard but whose soul looks for justice. The revenge, death for death, and that in fact is the humanitarian consideration. On 1st April 1979, the President rejected the mercy petition and Mr. Bhutto was hanged on 4th April 1979. Now, two questions. First of all, on this date, what was Mr. Sayyid Sharifuddin Pirzada? On the dates mentioned in the letter, my lord? On the date 13/6/95. On 13/6/95, insofar as I recall, he was in private practice. And the events, when he mentioned the events, what was he then? My lord, he was the Attorney General for Pakistan at that time. He was Attorney General. Mr. A.K. Brohi was the Law Minister. Mr. Sayyid Sharifuddin Pirzada was the Attorney General. Now, this mercy petition, I don't get it. Who is he to write a mercy petition? My lord, he did not. It was the mercy petition submitted in the case of Mr. Zulfiqar Ali Bhutto. Who submitted it? My lord, his sister, insofar as I recall, made a mercy petition. He personally did not make a mercy petition. So, who is Mr. Sharifuddin Pirzada writing after 6 years too? Or my lord, 95, 80, 90, after 16 years? Yes, he is writing in response to a question asked by Mr. Sayyid Rafi Raza, who was conducting interviews for this book. Mr. Sharifuddin gave him this signed. What is the worth of this document? My lord, only to set the background, nothing else. It's neither here nor there. It took 16 years for him to write this letter. It's in similar vein. It is in similar vein. There, the author judge had said something, so it has direct nexus. Yes, but this piece of paper, what is it? Show. Mercy petition was filed by Begum Bhutto. Yes, there were two petitions. If you don't mind, please have a seat. We are hearing amicus, and we will let amicus finish. You can have your say. Please make the old-fashioned way of proceeding was make a point. If you don't agree with anything the amicus says, we'll hear you at your time. Otherwise, we won't make any progress. Tashreef rakhein Kasuri sahab. There were a number of mercy petitions, insofar as I am aware. What is the worth of this piece of paper? My lord, 16 years after the event, you write, what does it mean? I don't know. It's probably setting the record straight. What record? That when asked by the author of this book in the context of how the sentence was executed. Still, it doesn't change anything. It doesn't because it's much after the execution. Let's forget this. Yes. Let's proceed. So, I was only drawing your lordship's attention that this is probably the only other piece of writing, or you may say, which is on the record of one of the persons involved. Pirzada's conscience did not prick him for 16 years. And my lord, your lordship also has that video testimony which will show that we are going to realm completely sort of. It only shows that he was pointing out that if we accept that this has even been written by him, first of all, yes, then why does he take 16 years to write it? So these are too many ifs and buts here. The authenticity of this has recently been confirmed in an article written by Mr. Waqar Rana, who had worked with Mr. Pirzada. You have worked with Mr. Sharifuddin Pirzada. Yes, my lord. Did he own up to this thing? My lord, I am not aware of this. I am not aware of this. Let's proceed. So, आगे बढ़ें. My lord, yes. My lord, my submission before your lordship is that the 4 questions as framed by your lordship are already on the record.
That was a differently constituted bench, but they are part of the order of 12th of December 2023 as well, where your lordships identify these questions. On page 3 of your lordship's order. Your lordship says, paragraph 6, the first and foremost constitutional and legal points, in addition to those recorded in order dated 21st April 2011 that require consideration are whether the presidential reference is maintainable under Article 186 of the Constitution, whether the presidential reference requires a factual inquiry, and if so, whether under Article 186 of the Constitution. We know what we've written. My lord, yes. My lord, my respectful submission before your lordship is that Mr. Zulfikar Ali Bhutto was convicted and sentenced to death in view of the judgment of the Supreme Court in PLD 1979, Supreme Court 38. This, my lord, my submission is that is not to be treated as an ordinary criminal case, because, as I said, it is one of those rarest of rare cases in common law jurisprudence where the sentence having been carried out as a result of a 4-3 conviction, one of the judges in majority thereafter gave a press interview saying that the judgment was obtained under pressure. If that was the case, the principle of nemo iudex in terms of natural justice comes in, and there are two situations in which your lordships have said which will unravel any judgment of any court. One is that of fraud, and the other is bias. So if you applying 12.2 principles, I am not applying 12.2, I am applying the nemo iudex principle. That if a person is affected by any consideration except the due process of law and the facts before the case, then the principle of nemo iudex comes in. This honorable court has... Now we are going into the merits. We wanted you to attend to the constitutional law of the land first. This is the constitutional... This is maintainability? This is the constitutional submission is based on Article 4 of the Constitution, which I say incorporates the principles of nemo iudex. Can we read Article? Yes, my lord. To enjoy the protection of law and to be treated in accordance with law is the inalienable right of every citizen, wherever he may be, and of every other person for the time being within Pakistan. In particular, no action detrimental to the life, liberty, body, reputation, or property of any person shall be taken except in accordance with law. No person shall be prevented from or be hindered in doing that which is not prohibited by law, and no person shall be compelled to do that which the law does not require him to do. I particularly emphasize, my lord, paragraph 1, the first paragraph, to enjoy the protection of law and to be treated in accordance with law is the inalienable right of every citizen, wherever he may be, and of every other person for the time being within Pakistan. And second, in particular, no action detrimental to the life, liberty, body, reputation, or property of any person shall be taken except in accordance with law. And where therefore any other consideration except due process infects a judgment that, with great respect, cannot be sustained under Article 4 of the Constitution. Why are you not adding Article 9 also? My lord, my lord, your lordship is absolutely right. May I point out why I haven't referred to it straight away, and I would refer to 10A, but that came later. 10A wasn't there then. There is reason. If your lordship looks at the language of paragraph 1 of Article 4, to enjoy the protection of law
and to be treated in accordance with law is the inalienable right of every citizen. The Constitution recognizes that this is a right which even precedes the Constitution. This is a right which is not being conferred upon by the Constitution. This is an inalienable right of every citizen. Contrast that, my lord, with the language of Article 8, Paragraph 1, which is the Fundamental Rights chapter, and that straight away leads us to Article 9. Any law or custom or usage having the force of law, it talks about shall, so far as inconsistent with the rights conferred by this chapter, shall to the extent of such inconsistency be void. Your Lordship will see the language insofar as it is inconsistent with the rights conferred by this chapter. So over here, Your Lordship have rights which are conferred by Article 8 and the chapter on fundamental rights of the Constitution. Your Lordship may see paragraph 2. You are saying Article 4 rights are inalienable rights, and Article 10 rights, which are the fundamental rights, are conferred rights. And so the inalienable rights take preeminence over conferred rights. My lord. Correct? Correct, my lord. And I say that, my lord, the word conferred is used in paragraph 2 as well. And your Lordship will see there too. G. They talk about, and as your Lordship is well aware, that these rights, the fundamental rights, can be suspended under the emergency provisions of the Constitution when an emergency is invoked. And at the time, which is that provision? My lord, the emergency provisions are Article 232 onwards, but if your Lordship is looking for particular provision, Article 233, paragraph 1, where certain rights are suspended the moment a proclamation of emergency is made. Nothing contained in Articles 15, 16, 17, 18, 19, and 24 shall, while a proclamation of emergency is enforced, restrict the power of the state as defined in Article 7 to make any law or take any executive action, so on and so forth, my lord. And if your Lordship then turns to paragraph 2, while a proclamation of emergency is enforced, the President may by order declare that the right to move any court for the enforcement of such of the fundamental rights conferred by Chapter 1 of Part 2 as may be specified in the order, and any proceeding in any court which is for the enforcement or involves the determination of any question as to the infringement of any of the rights so specified shall remain suspended for the period during which the proclamation is enforced, and any such order may be made in respect of the whole or any part of Pakistan. Sub-Article 2 only deals with 15, 16, 17, or it encompasses all the fundamental? My lord, it encompasses all the fundamental rights, because over here, the President may by order declare that the right to move any court for enforcement of such of the fundamental rights conferred by Chapter 1 of Part 2. Was an order in the field when the trial and the appeal took place? Yes, my lord. Which is that order? My lord, after 5th July 1977, when the proclamation of emergency was made, the Constitution was put in abeyance. Where can we read that? My lord, I will find it in a moment and place it before you. PLD 77. PLD 77. आपने कहा ना proclamation of emergency क्या था? जी सर. और 77 में होगा PLD. So for one no federal statutes. So for one no order has to be made. Under paragraph 1 no order has to be made. It happens automatically by the operation of law. By the one doesn't. Hey Pao Pao. Pao Pao. इन लोगों की मेहनत
further inquiry into a factual situation as to what the interview was, what did he say, what would the pressure really mean? Are we also supposed, and I want to understand this, that 186 is a question of law, we just answer the question of law as the question of law is? Or are we to investigate further that what is the reason for that question of law, that being an interview according to you? Could we go into the interview? Could we then call people, find out what, could we get into this phase of inquiry to answer the question under Article 186, or is it simply a question of law without an inquiry? My lord, it is a question of law that if it comes to light that a particular judgment was a result of considerations other than the due process of law, then that judgment by itself becomes questionable. But this factum that it was otherwise requires inquiry. We can't just simply look at a video and say this happened. What about the other judges? There are a number of judges on the thing. So, I mean, what I want to legally understand is that when we start addressing a question under 186, is it just a legal question, or this might, as in this case, entail looking at evidence and then also the veracity of that evidence, the interpretation of that evidence? Are we going to entail that, get into that exercise also? My lord, the immediate response will be based on two judgments. I want to add one more thing. That can you point out any specific question that is being posed to us in the reference that is to be answered? Specific question for the Supreme Court. My lord, this honorable court itself has posed... No, in reference. In reference. My lord, the reference is before your lordship. Then we should be confined to that question. My lord, no, your lordship has now framed questions, but if your lordship is looking at the reference on pages 16 to 18, the questions were framed at that time. But may I read those in a minute? They're here. But in order to answer my lord, Mr. Sayyid Mansoor Ali Shah's question, my lord, this arose in the context of an appeal before this honorable court, so the issue was open at that time, and it arose in a context where the proceedings had finally concluding in the House of Lords, as it then was called, in the United Kingdom. In the Pinochet case, the House of Lords, again by a narrow majority, had come to the conclusion that Mr. Pinochet needs to be extradited. An issue arose, and your lordship knows that ordinarily the House of Lords never reviews its judgments. Once they have given a judgment, it's final, concluded, and the proceedings were over. But an application was made that Mr. Justice Hoffman, who was one of the members of the majority, his wife was part of the Amnesty International, and Amnesty International had submitted an amicus brief. That was a review, was it? My lord, but your lordship knows that unlike in our case in the that would Constitution of certainly happen if we were to decide a matter. Somebody could file a review and say that one of the judges had a... So I want to really understand the jurisdiction under 186. That a question of law, as I understand, is that this judgment is wrong. Fair enough. Can we just look at it? Can we then revisit the judgment and say it is wrong, or don't we relying on some extra material now, which you say is the interview, which requires inquiry? Could we just take the interview on the face value, or are we to then find out what the text meant, or are we to, some people need to come forward, do we need to cross-examine, do we need to get into all this, or just take the interview on the face value? And that's just one judge. There are a number of other judges who are not saying anything. Maybe they were not under pressure, or they were, we don't know. So my legal question is, are we to dive into an inquiry? Is that envisaged under 186 is my question. जैसे जरा सा मैं अपनी तरफ से जरा बात करना चाह रहा हूँ। जो अब आपने बातें की हैं आर्टिकल 4 की, जो आर्टिकल 4 कभी भी खत्म नहीं किया जा सकता है, चाहे 233 के तहत भी नहीं किया जा सकता है। आर्टिकल 9 की एक अलग बहस है, मगर अगर आर्टिकल 4 कभी भी खत्म नहीं किया जा सकता है, तब ये हम बात क्यों नहीं कर सकते हैं, इस केस को अलग रखें, मगर हर क्रिमिनल केस में जहाँ के प्रोसिक्यूशन में
एलिमेंट ऑफ पॉलिटिक्स इन्वॉल्व हो जाए, नेचुरली एक वक्त में जबकि आइन सस्पेंड हुआ है या एब्रोगेट हुआ है, तो हर को क्यों नहीं राइट मिले दोबारा अदालत का रुख करने के लिए कि जी आर्टिकल 4 तो आपने नज़रअंदाज ही कर दिया, तो आपने कहा कि सिर्फ और सिर्फ ये हम इस केस को देख सकते हैं, हम सारे ऐसे केसेस को क्यों ना देखें, ठीक है। वहाँ मगर आर्टिकल 4 को देखने के लिए कि दरवाज़ा खुलता है या नहीं, मेरे हिसाब से आपको केस में जाना पड़ेगा। आप सिर्फ ये कह सकते हैं तो नहीं है कि जी क्योंकि उस ज़माने में माशाअल्लाह लगा हुआ था तो फलां शख्स को फांसी हो गई तो ये अनकॉन्स्टिट्यूशनल हो गया। नहीं, आपको थोड़ा सा और मेहनत करना होगी कि आर्टिकल 4 का तो आपको दरवाज़ा है, मगर आर्टिकल 4 के दरवाजे को खोलने के लिए आपको कुछ हमें बुनियादी चीज़ें दिखाना होंगी। ये ज़रूरी नहीं कि इसी केस में हो, दूसरे केसेस में भी हो सकता है, मगर वो अब देखेंगे अगर सदर साहब मुनासिब समझें कि वहाँ भी रेफरेंस भेजें, क्योंकि रिव्यू का जुरिसडिक्शन ख़त्म हो गया तो फैसला तो ख़त्म हो गया हर लिहाज से, अब रह गया सिर्फ ओपिनियन। तो मैं तो कहूँगा कि अगर आपकी बात को हम आगे ले जाएं और लॉजिकल कंक्लूजन पे ले जाएं तो हर केस में हम कर सकते हैं ये, अगर नंबर 1 वो उस वक्त में कॉन्स्टिट्यूशनल डिपार्चर हो, पहली बात। दूसरी बात ये कि आर्टिकल 4 के आप प्राइमा फेसाई केस आप इस्टेब्लिश कर पाए। तीसरी बात फिर ये होगी कि ठीक है आर्टिकल पहली बात भी हो गई, दूसरी बात भी हो गई, मगर हर केस इस बुनियाद पे नहीं ख़त्म हो सकता है, उस पर ओपिनियन नहीं दिया जा सकता है, मगर उसमें आपको कुछ मज़ीद दिखाना होगा। और वो मज़ीद दिखाने के लिए इस केस में एक जज साहब का इंटरव्यू है, दूसरे केस में शायद कुछ और हो सकता है कि वो डीएनए एविडेंस आ गई हो, फॉर इंस्टेंस कि जो ज़माने में डीएनए नहीं होती थी डीएनए एविडेंस आ गई है। तो ये आप इससे एग्री करेंगे या आप इससे डिसएग्री करेंगे? My lord, I would most respectfully agree with it, because I would respectfully submit that this is something which is now happening in the other jurisdictions of the world as well. In some cases it is happening in the context of the state having recognized that in politically charged cases injustices can take place which need to be corrected, has itself specifically conferred this authority on the courts of law. That's fair enough. I mean, I'm for fixing miscarriages of justice whenever they happen. It's happened outside another jurisdiction. Miscarriage of justice needs to be fixed. There's no doubt about that. My question right now is the jurisdiction this court enjoys to do that. You know, to understand that. The review is done with, so we don't have any judicial remedy available. So just want to understand whether the window 186 provides is there to fix a miscarriage of justice through an opinion. Is that possible? Because that miscarriage of justice requires probing into the matter, which could be, I mean, you could argue that 186 does include probing into the matter. So that, I want to understand the window, the door that is to be used for the purpose of fixing miscarriage of justice. If I may just add to my learned brother's thing, I don't think even if we were to come up with a different opinion, there is no question of fixing anything. Now it is only a question of posterity and history. You can't fix anything because the sentence has been carried out. So you can't possibly fix it. So at the moment, all we are faced with is, do you want, as it has been said, do you want this to be used as a precedent in the future? Probably we can give an opinion on that. We can say yes, no, or whatever else we may hear. So fixing part is over. I mean, if the person was alive, that would have been a different scenario. So that scenario is not before us anymore. So even if we were to come to the conclusion that this was miscarriage of justice, we cannot fix it. So the judgment has come, the review has come, that's over. Now we are more concerned with the repute of a person, posterity, history, and whether it constitutes a good precedent for courts to apply. I think probably we can restrict ourselves, and that's the only thing we can really do.
My Lord, Mr. Makhdoom, let me add to that also, because there's another question that arises in this. My Lord. The sole plank on which this case rests is that at that time the judiciary was not independent. It was under pressure. This is the sole plank. There is no other argument. The argument is you could establish that the judiciary was not independent, this judgment goes. Now, how do we go about establishing that fact? And the exercise involved in establishing that fact requires inquiry into the matter, because there is no other argument. The only argument, Article 4 is violated because judges at that time were not independent, allegedly, as said. So how do we entail this? How do you get into this exercise that the bench was not independent? My Lord, may I let us not generalize the issue of judiciary being not independent at that time. There were honorable judges sitting at the bench at that time. There, the issue is only restricted to one judge who then came out and he made a statement. So let's not generalize and If that is the case, that if it's only one judge, then the question is, how does that matter if the rest of the judges we have know nothing on? So how many judges are we talking about? If one judge went astray, then what? I think one judge would. That too requires some inquiry, whether at all this pressure, what does it really mean by this pressure? Khan Sahab, देखिए, if it was unanimous court or a larger court, one judge would not matter. But if it is the judgment of acquittal and conviction stood on one judge, then I think one judge would matter. And this does not suggest that the other judges were not independent. Let's assume they were all independent, but one judge has categorically come forward and said something. Now, we don't need to enter into the realm of was this actually in an interview, because long after the interview came, broadcast on public national television, he could have said, this interview is doctored, this is not my interview, this is not me, my picture was put, or whatever. That has not happened. And he survived a great number of years after that. So one judge, I think, does matter in this case. There may be other cases, okay, you'll say, okay, one more vote goes out, what difference it would make? Nothing. But here it hung by a thread of one vote. It did matter, I think. That's, if it was 4, it would have gone the other way, acquittal, as simple as that. My Lord, I can't see any other result. My Lord, there have been a number of questions by your lordships. May I be at this juncture see the thing now, because yes, I believe it's ready, or you want to continue with your thought? My Lord, no, I'll answer your lordship's questions. I have noted them all down. After that, if your lordship so pleases. Or now, as your lordship pleases. लगा दें? वो बड़ी स्क्रीन पे नहीं लग रहा है? You'll have to make do with the smaller screen. Can you just turn one a bit that way so everybody can see it? We can see the one and you can volume दे दें? काफी बड़ा इंटरव्यू सर। इसको पैदा हुए चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान 26 अप्रैल 1993 को हुए और 14 अप्रैल 1994 को रिटायर हुए। अप्रैल का महीना डॉक्टर साहब की जिंदगी में बड़ी अहमियत का शामिल है। डॉक्टर साहब से हम गुफ्तगू करते हैं। एक जमाना था कि हाई कोर्ट के बैरूनी जो दीवार है, लोग उसके साथ गुजरते हुए भी बड़े एहतियात से गुजरते थे कि अंदर जज बैठे हैं, अंदर बड़े लोग बैठे हैं, वो लोग बैठे हैं जो बड़े फैसले करने वाले हैं। और आज उसी बिल्डिंग में गेट से एक आदमी मोटरसाइकिल पे दाखिल होता है, हॉर्न बजाता है, वो दूसरे गेट से निकल जाता है। तो ये जो सूरत हाल पैदा होगी, ये क्या है? ये तो मेरे ख्याल में आजकल का जमाना है जिसमें कोई किसी की भी ज्यादा रिस्पेक्ट नहीं है। बाकी जज तो वही है बेचारे, उसी तरह मेहनत कर रहे हैं, उसी तरह का ईमानदारी से ही काम करते हैं, लेकिन लोगों को उनके बारे में कुछ शुबात है, शकूक है, हालांकि मेरे ख्याल में जस्टिफाइड नहीं है। तो बाकी ये जो आप कहते हैं कि वो एहतराम इतना नहीं रहा, ये तो मेरे ख्याल में ये सोसाइटी में सारे महकमों में, सारे अदारों में, हर जगह बस लोग जो है वो बहुत ही मादर पेदर आज़ाद हो गए हैं। लोगों का ये ख्याल क्यों हो गया है कि उनको इंसाफ नहीं मिल रहा? किसी सतह पर लोगों को अगर इंसाफ नहीं मिलने का ये तासर है, तो क्या इस तासर को खत्म करना जुडिशरी का काम नहीं?
यहाँ काम तो जुडिशरी का है, मगर वो मुझे समझ नहीं आता कैसे करें। ईमानदारी से काम कर रहे हैं, मेहनत से काम कर रहे हैं, सही काम कर रहे हैं, तो फिर भी तासुर रहता है। ये ज्यादा सियासी मुकदमात की वजह से है। जब वो कोई ऐसा केस आ जाता है जिसमें गवर्नमेंट इन्वॉल्व होती है या असेंबली को तोड़ दी जाती है या कोई प्राइम मिनिस्टर के खिलाफ कोई एक्शन होता है, तो वो उन मामलात में शायद जुडिशरी ने उतनी तनदही और उतनी इंडिपेंडेंस से शायद काम नहीं लिया जितना के लोगों के तवक्कुआत थी। उसकी वजह से ये मेरे ख्याल में ये ज्यादा इम्प्रेशन हुआ है। साहब ये कितनी, क्या आप इसको अफसोसनाक बात नहीं समझते कि लोग कहते हैं कि वकील की बजाय जज कर लिया जाए? नहीं, ये तो लोग तो कहते हैं, मगर मेरे ख्याल में ये ज्यादती है और ये बिल्कुल गलत बात है। जजेस अभी भी मेहनत से काम कर रहे हैं, अभी भी वो बिल्कुल सही फैसले करने की कोशिश करते हैं। अब लोगों को तो कोई रोक नहीं सकता, क्योंकि लोग आजकल बहुत ही, जैसे मैंने कहा, मादर पितर आज़ाद हुए हैं। हर एक चाहता है कि फैसला उसी के हक में हो। अगर उसके हक में ना हो, वो समझता है कि जज दूसरी तरफ मिला हुआ है। आवाम से आप क्या कहना पसंद करेंगे यहाँ पे कि वो कैसे, उनका इत्मीनान कैसे बहाल हो? ये सिर्फ सियासी फैसलों की बात नहीं है। लोगों को जब लिटिगेशन में जाना पड़ता है, जब लोग किसी जुल्म के खिलाफ, किसी नाइंसाफी के खिलाफ, किसी गैर कानूनी चीज के खिलाफ अदालत में, किसी भी अदालत में जाते हैं और वहाँ पे वो अगर पटिशन दायर करते हैं, तो इंसाफ इस हद तक देर से मिलता है कि इंसाफ का मकसद ही खत्म हो जाता है। ये तो हमने दो बातें की, एक को डिलेज की बात की, कितना ताखीर से मिलता है कि वो जो है उसका मकसद ही फौत हो जाता है। उसमें तो और अवामिल है, मगर ये कि उन जजेस जो है ईमानदारी से काम नहीं करते, ये एक दूसरी बात है। मैं समझता हूँ कि ये जो डिलेज हो रही है वो इसलिए है कि जजेस कम हैं, काम बेशुमार है। आप देखेंगे हर एक हाई कोर्ट के जज के पास तकरीबन 40 मुकदमे रोज होते हैं। अगर आप किसी यूरोपियन कंट्री में जाएं तो 40 मुकदमे वो सारे महीने में नहीं तय करते। किसने रोका है कि जजेस ना ज्यादा रखें? मतलब कोई ऐसी पाबंदी है कि जजेस ज्यादा ना रखे जाए? नहीं, मेरे ख्याल में वो इकोनॉमिक हालात है ना, यानी कि अब जज की रेलिवेंट वहाँ से आप बता सकेंगे यानी काफी तनख्वाहें भी काफी हैं। वो मिनट्स आपको पता है कहाँ से? तो बहुत सारी बातें हो रही हैं। रेलिवेंट कितने देर बाद आएगा? मैंने आप सर्च किया, जो मैंने फाइल की है ना, यानी किस नंबर पे आएगा, कुछ आपको पता है? 5 मिनट बाद, 10 मिनट बाद? ये पूरी तो मैंने नहीं देखी हुई। पूरी जो वीडियो जो अभी जियो ने दी है, ड्यूरेशन बता दीजिए ना आप कितने मिनट्स के बाद है, तो उसको आगे कर लेते ना। जो पोर्शन आपको आपके समझते हैं फेवर में, वो कब आता है आपको पता है या नहीं? इस मैंने जो आप खुद फाइल की हुई है, इसका बता दें। इसमें मुश्किल होगा मुझे बताना। आपकी यूएसबी में है? जी हाँ, जो मेरी यूएसबी में है ना, मेरी यूएसबी आप चला लेना। वो पर्टिकुलर यूएसबी है सर, उसको लगवा लें जो इनकी है। उसके अंदर पर्टिकुलर जो मैंने यूएसबी फाइल की हुई, दे दें, आप निकाल के दें यूएसबी। मैंने दी हुई है सर, क्या कहते हैं ये एक सेकंड है, ये इनकी यूएसबी लगा, ये डायरेक्ट हो जाएगा ना। Constitution, law and Pakistan affairs must be placed before this court, and that is a book written by him. He has explained all these matters in details, in writing. Suri sir, we definitely hear you. Abhi we are just trying that to... book should be placed before all the judges, and वो आपने बता दीजिए page 182 onwards. आपने फाइल की हुई है जी? आपने फाइल, मैंने एक्सेप्ट लगाए अपने सीएमए नंबर, ये आप देखिए, मेरा ये है 5788। एक सेकंड, वो किताब पहले की है या इंटरव्यू पहले का है? नहीं, किताब का नाम बताएं। किताब का नाम है जी कॉन्स्टिट्यूशन, लॉ एंड पाकिस्तान अफेयर्स, written by चीफ जस्टिस डॉक्टर सैयद नसीम हसन शाह। ये इंटरव्यू उनका बात का है या किताब पहले की है कुसूरी साहब? जी, इंटरव्यू बात का है या किताब बात की है? पहले कौन सी चीज आई? I wish I could give a positive answer, but this is his written statement, and
In my इंटरव्यू की डेट क्या है किसी को पता है? इसमें अंदाजन आफ्टर 22 मिनट्स जो मैंने अभी इंटरव्यू की डेट क्या है? किसी सर वो जो चल रहा है इंटरव्यू, ये कब का इंटरव्यू है? ये जो हमने देखा ये कब इंटरव्यू लिया गया था? सर आफ्टर दी एग्जैक्ट डेट सर अभी मुझे 3/12/2003 ये इसमें इसके खत में क्या लिखते हैं? ये बुक कब पब्लिश हुई है? ये मेरा जो रिटर्न रिप्लाई है उसके पेजेस हैं सर 42 नहीं, ये इंटरव्यू 42 से लेके 3/12/2003 का। अच्छा, ये नोट कर लें डेट। ये जो इंटरव्यू है 3/12/2003 का, ठीक है। वो जब वो तैयार हो जाए बताइए। तैयार है? उसी कॉपी क्यों कर रहे हैं? अच्छा ओके। अच्छा, आप कौन सी चीज बता रहे थे? कसूरी ये पेजेस हैं। नहीं, नंबर बताएं पहले ऊपर। आपका CMA का नंबर क्या है? या ये मेरा नंबर है जी, अपना CMA नंबर ये निकालिए जरा। 5788 और 2001 5788/2001, which I filed before this honorable court on 31st of December 2011. जब तक वो निकाल रहे हैं हम ये देख लेते हैं। And the extracts of the book are mentioned in my rejoinder from page 42 to page 57. इसमें तो नहीं, तो मार्केट 5788 इसमें होगा। इधर देखिए इस बंडल में, इसमें तो नहीं है। And my lord will read this. इसलिए में 5788 की बात कर रहे हैं। जी, in my rejoinder from pages 42 to 57. These are all the extracts which I have collected from the book of late Chief Justice ये थी ना लास्ट टाइम की, वो कहाँ है बुक? ये वाली, दिस ओपन वन। अच्छा, ये बात सुने जी, ये USB जो है ना, USB में दो, and that's very important, sir, because that will wash away all this interview etc. 42 इस किताब का पहला पेज तो मैं बता देना किसकी किताब है, कौन मुसन्निफ है, कुछ तो बताए ना। मुसन्निफ इसके जी डॉक्टर साहब हैं। पहला पेज लगा दिया करें ना। चले पेज 42 पे क्या पढ़ना चाह रहे हैं पढ़ें। पढ़िए पेज 42 पे, आप पढ़िए। मैं बड़ा लंबा चौड़ा है, मैं रेलिवेंट आप क्या पढ़ना चाह रहे हैं हमें बताइए ना। रेलिवेंट चीज तो जी 42 पर लास्ट 3 लाइन्स। This is my view. यहाँ से पढ़ना चाह रहे हैं। In my view, that judges do not have a crystal ball to look into the future. We must determine a matter in the circumstances submitted before us, and leave to the history to judge whether correct decision was taken. You see, what does this mean? ऐसी relevant बातें बताएं ना प्लीज। आगे आ जाइए जी। ये मैं आता हूँ जी। नेक्स्ट पेज 46 पेज पे आपने कुछ मार्किंग की हुई है। 186 है इसका टाइप पेज। ये देखें यहाँ पेज, दिस इज पेज 56। The proposal, may I read? 6th line. This is 6th line from the top. Page 56 of my rejoinder. Page, this is page, ये किताब का पेज है।
Mr. Kasuri, if you have, you don't please stand here and look for the page. आप आराम से बैठिए. If the relevant page is, just tell us. Otherwise, we'll waste a lot of time just looking for what you want to read. आप आराम से बैठिए and let us know what page you want us to read. I'll read the relevant portion, sir. I don't want you to read the whole book. Just tell us what particular paragraph, page you want to read. मैं वही बता रहा हूँ जी. बताइए जी. तो ये है अपना पेज 52 ऑफ माय पेपर बुक. जी पढ़िए, कहाँ से पढ़ना चाह रहे हैं? ये है 1 2 3 8th line from the bottom, 8th or 9th line. पढ़िए. I told Justice Dharti Patel that finding Mr. Bhutto not guilty was not consistent with the thinking of the four Punjab judges, since all of them had come to the conclusion that the evidence in the High Court of the officials of the Federal Security Force who had participated in the killing proved their guilt. And these officials had no motive of their own against Ahmad Raza Kasuri. Undoubtedly, it was only the wish of Bhutto which they had carried out. What do you want to show from this? How does this language come undoubtedly? It could be the wish of 101 other persons also. So what do you want to show us from it? I'm coming to gradually see. Let's ज़ुबानी बता दें क्या कहना क्या चाहते हैं. ये है जी अपनी पेज 53. Page 53. Last from the bottom 9th line. While the majority judgment was written in the name of Inal Haq CJ, in fact it was collective effort of all the four judges who had found Mr. Bhutto to be guilty. Chief Justice had assigned various issues in the case for being dealt with by his colleague, and we had written our portions of the judgment and delivered it to the Chief Justice. The majority judges was therefore a collective effort wherein Chief Justice had merged all the portions into one consistent whole after appropriate vetting. अब उन्होंने कहा कि चीफ जस्टिस ने हमें नो इंग्लिश लैंग्वेज यू डोंट हैव टू ट्रांसलेट इट. हमें बांट दिया. हमने वी अंडरस्टैंड द इंग्लिश. पोजीशन इज कि अगर इनको प्रेशर थे, he should have recused himself. He should have recused himself. Don't give us that advice. That is irrelevant. No. Position यहाँ ये है कि वो कह रहे हैं कि this helps you or doesn't help you. This is a very longest case. उन्होंने 4 portions में दे दिया और हम सब ने अपने जजमेंट लिखे और उसको चीफ जस्टिस ने उनको कंसोलिडेट कर दिया. उसी that's what he's saying. So फिर क्या होगा? So he's a party to it. ठीक है. He's a party to it. That is recorded in the judgment itself. He's a party to it. He's a party to it. So therefore, Mr. Kasuri, make the point, please. मेरा point ये है कि sir, if at all there was any pressure, he should recuse himself. We've noted that point. Then there's another government. Who is the author judge in this? That is the Chief Justice of Pakistan. Now, if he had decided on pressure, that means that he served General Zia and taken the throne from his side. Now what history tells us? Are you going to make the point or not? My point was, history tells us that after few months later, PCO was
was promulgated and Chief Justice refused to take oath. A judge who refused to take oath and go on a premature retirement, do you think on the instructions of or on the pressure of somebody he will go and pass a judgment of? We're luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। We're luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. इन्हनि सावन सरसब्ज़ वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे पोलियो जे करे हमेशह लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं बि पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। अरे वाह, आज ईद है क्या? चांद तो नजर नहीं आ रहा। पर किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा की कीमत अब पूरे 100 रुपए कम। अब हर किचन में ईद क्योंकि डालडा पे है पूरे 100 रुपए की बचत। मेरे किचन में तो ईद आ गई और आपके? ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। Discover Park 1, nestled by Margalla Hills, in the prime location of F10 Islamabad and opposite F9 Park. It's an architectural masterpiece redefining opulence. Dive into a world of luxury living with limited apartments available. The construction is moving at an incredible pace, ensuring your dream home becomes a reality. And in 2024, get ready for an unparalleled shopping experience as our 3-story retail mall comes to life. Stay tuned for exclusive updates showcasing the remarkable speed of progress. We're luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। We're luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। We're luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। We're luxury whispers at every turn.
Inquire now and secure your dream. सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। इन्हनि सावन सरसब्ज़ वणनि जे विच में की बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे पोलियो जे करे हमेशह लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं बि पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ ज्यादा पाउडर ज्यादा बचत। मुबारक हो, हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है। अब हर किचन में ईद, क्योंकि डालडा पे है पूरे 100 रुपए की बचत। जहाँ ममता वहाँ डालडा, और जहाँ डालडा वहाँ हर दिन ईद। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आया हूं जी होस्ट सरवर जबीन, प्रोग्राम धरती जा सितारा। जिंदगी जो ताल्लुक प्यार, एहसास ऐं यादुनि सां आहे। ऐं जॾहिं ॻाल्हि कजे सितारनि जी, त इहा धरती सितारनि सां भरी पई आहे। असां हूंदासीं तव्हां सां, तव्हांजे ऐं मुंहिंजे पसंदीदा प्रोग्राम धरती जा सितारा। हिन प्रोग्राम में आहे अव्हांजी पसंदीदा शख्सियत जी ज़िंदगीअ जो हर पहलू। असीं मुलाक़ात कराईंदासीं अव्हांजी पसंदीदा शख्सियत सां। असीं हूंदासीं अव्हां सां, अव्हांजे ऐं मुंहिंजे फेवरेट प्रोग्राम धरती जा सितारा में। हिन हेडलाइन लाइ असां 57 कयो आहे। हमारे सुप्रीम कोर्ट में शहीद जुल्फकार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं आसिफा भुट्टो ज़रदारी कार्रवाई ॾिसण लाइ अदालत में मौजूद। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 9 रुकनी बेंच ॿुधणी करे रही आहे। जुल्फकार जूनियर ऐं फातिमा भुट्टो बि रेफरेंस में धुर बणिजी विया। ॿुधणीअ दौरान रज़ा रब्बानी अदालत खे ॿुधायो त आऊं बख्तावर ऐं आसिफा भुट्टो ज़रदारीअ जे तरफ़ां वकील आहियां। सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ जी इलेक्शन कमीशन खिलाफ तौहीन अदालती दरख्वास्त ॿुधणी सूमर ताईं मुलतवी। अवां दरख्वास्त जे जवाब में आयल रिपोर्ट पढ़ो।
का तकरीर न सिर्फ ॿुधायो इन रिपोर्ट में छा ग़लति आहे। चीफ जस्टिस जो लतीफ़ खोसा खां सवाल। रिपोर्ट मूजिब PTI जी 1195 माण्हुनि नामज़दगी कागज़ जमा कराया। असांजे साम्हूं चीफ सेक्रेटरी ऐं इलेक्शन कमीशन जूं रिपोर्टूं आहिनि। जस्टिस मियां मोहम्मद अली मज़हर, अव्हां इन रिपोर्ट्स खे नज़रअंदाज करे रहिया आहियो त जवाब में लिखत तौर कुझु आणो पवंदो। खोसा, अव्हां हिते बीही रिपोर्ट्स खे रद्द नथा करे सघो। चीफ जस्टिस काज़ी फैज़ी साहब। अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां फौजिया एजाज़। हेडलाइन्स वठी नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अव्हां खे सुप्रीम कोर्ट ॾांहुं वठी हलंदासीं, जिथे शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी जारी आहे। Honorable court, with the benefit of hindsight, can fix that error. Whether this judgment has been cited anywhere in Pakistan, in any court of law, this judgment has been cited as a precedent. I conducted a quick precedent search. On the next date of hearing, I'll give you Lordship a chart as well. I could not find a judgment where this has been cited with approval to uphold the conviction of an accused. Which means it has already been discarded. In a manner it has been discarded. It has not been believed by the court. My Lord, dilutions take place, as last week your Lordship was hearing a case, your Lordship have noticed, and they take place in both ways. Your Lordship saw that in the case of Ishaq Khan Khakwani, a learned judge expressed a view that this entire article of the Constitution was illusory in nature, was more inspirational. In Muhammad Nawaz Sharif's case in Panama 1, that very same judge, first as part of a dissent and then as part of a unanimous court, walked away from that precedent, and he said this was only to point out what the legislature could do, and as a judge I will have to implement it. My Lord, your Lordship have seen it happen in the other way as well, that in a 5-member bench an author judge took a view in Samiullah Baloch, and then in a series of judgment, then he diluted its effects. What's the relevance of these cases? My Lord, that your Lordships have distanced yourself from a particular jurisprudence. In response to my Lord Mr. Justice Mandukhel's question. If at all, in our opinion, we will touch the judgment. My Lord? We will touch the judgment. My Lord, your Lordships don't have to. It remains as it is. My Lord, that judgment has been executed. Yes. That the sentence has been carried out. That person is no longer alive. What we are here to fix, if your Lordships so consider appropriate, is one, the jurisprudence of this honorable court, and second, the reputational damage to the family of the accused. To the reputational damage, or can we override that sentence that has attained finality? My Lord, your sentences... Also come, the doctrine of finality will also come, because 3 stages have passed. Original, appellate, and the review jurisdiction. My Lord, sentences, even when your Lordships are hearing an appeal,
are never reversed, in the sense that a person may have undergone a number of years of imprisonment. Your Lordship can't restore his liberty to him. And there is also but convictions can be set aside. Conviction can be set aside. We also undergone, so there are three dimensions of the criminal cases. Setting aside the conviction, we will have to touch the merits of the case. Your Ladyship, after 45 years, if a conviction is reversed on the ground, or a different view is taken about that conviction, or an opinion is expressed about a conviction that it was unsafe, and therefore it ought not to have been, that order ought not to have been passed, that is enough. Your Ladyship doesn't have to go any further. Under reference can we do this, because there is no curative jurisdiction in our constitution. My Lord, your Lordships have done that through a number of windows, which takes me back to my Lord Mr. Sayyid Mansoor Ali Shah's question. Your Lordship recently in Rikodik case, where a statute was under examination before your Lordship, with certain reservations, moved away from the earlier judgment of this Honorable Court in the Rikodik case, realizing the financial damage it has caused to the country. In a case where my Lord Mr. Sayyid Mansoor Ali Shah dissented, this Honorable Court dismissed the review petition, but under Article 184(3) revisited its earlier order. Your Lordship dissented, I know, but the majority took a different view. In the judge's pensionary benefits case, the review had also been dismissed. But your Lordship said under 184(3). I mean, I might not agree with that, but that's all happening within the jurisdictions that we enjoy. Yes. So we're talking about 186 as a policy, then we're saying that President tomorrow would send another reference saying a particular decision is not correct. In order to establish miscarriage of justice, we'll have to delve deep into the facts of the case and then say, yes, it was not rightly decided. So what's the finality given to judgments? You see, the question is, I mean, I'm all for the miscarriage issue, but the question is, does our constitution allow that? Can we get into it and tomorrow revisit our judgments through the presidential reference and upset their finality? Because in order to do that, you'll have to go down. Other than the fact that the judge said or did not say anything about pressure, then we'll have to go and see the merits of the case itself. Maybe he might or might not be under pressure, but the merits might say otherwise. So, आप visit तो कर रहे हैं ना सारा factual dispute. How is that possible? Sir, not the evidence and not the facts, but my submission is that if on the basis of the material on the record, your Lordship reaches the conclusion that this was a case where the effect was that judges have acted under or even one judge has acted under bias, your Lordship will take a different view of the conviction. To give your Lordship a direct example, Pinochet 1 was the 3-2 judgment of the House of Lords. There was only established in the case of one judge, not in the case of all three, that he may have an interest. But on that basis, the entire judgment was overturned. Why was it overturned? They overturned the judgment in review, perhaps in review jurisdiction. No, there was no review. What is their procedure to deal with that? An application was made that bias unravels all. And because this particular judge's wife was a part of Amnesty International, and Amnesty International had filed an amicus brief in that case, arguing that Pinochet should be extradited. That was why we want to know what was the nature of their jurisdiction in which such type of powers have been exercised. An application by the party, my Lord, the same kind that where your Lordship interferes if it is said a judgment is infected by fraud or bias. Same jurisdiction. Your Lordship have done that in the case of Asif Ali Zardari's case. I don't point that out right now for the simple reason that that was done under Article 185 of the Constitution, where the judgment of the High Court was appealed from before this Honorable Court. But without going into the facts, without going into the evidence, your Lordship had said that because this was a case where a particular bench was pursuing a particular case, therefore it renders the verdict unsafe. There were some personal biases. Personal biases, and therefore your Lordship did not
sort of record a finding of acquittal. Your Lordship sent the case back, but your Lordship said this order is unsafe to uphold. Mr. Makhdoom Ali Khan, can you read Article 189? My Lord, yes. And maybe we can find a solution here. Article 189. My Lord, any decision of the Supreme Court shall, to the extent that it decides a question of law or is based upon or enunciates a principle of law, be binding on all other courts in Pakistan. Today, this judgment is binding on all courts in Pakistan. My Lord, yes. Now we take you to the order of this court dated 21st of April 2011. Do you have that order? My Lord, I'll find it. 21st of April 2011. April 2011. 21st of April 2011. It's a reported order as well, I'm told. दे दें उनको, दे दें, दे दें. ये मिल गया. ये ले ले, reported है. So can you read the second question? Whether the conviction leading to execution of Shaheed Zulfikar Ali Bhutto could be termed as a decision of the Supreme Court binding on all other courts, being based upon or enunciating the principle of law in terms of Article 189 of the Constitution of the Islamic Republic of Pakistan, if not, its effect and consequences. Why can't we do this? That is a question. Because at the moment, for instance, tomorrow an application is submitted to the High Court that conduct the trial in the High Court. Evidence of approval be accepted. So we, for the guidance of the subordinate courts and the High Court, can we not, in this question number 2 that was framed by this court, at least give an opinion on that and nothing else? Whether we consider it, I mean, everybody is saying it's not good law, nobody cites it, but one session judge can pick up the judgment and say this is a judgment of the Supreme Court and I'm going to follow it. And he will be perfectly constitutionally and legally correct in doing so. In fact, it's binding on him, the Article 189. Does this open a window for opportunity or it doesn't? The second question. It does, my Lord, in terms of a question of law which was decided by the court. But it may be. Though we are not giving any relief, yes, but we are saying that, okay, I don't think this is good precedent. It's per incurium, or whichever language we want to use. And if you read now the first question of the same order. Whether the decision of the Lahore High Court as well as the Supreme Court of Pakistan in the murder trial against Shaheed Zulfikar Ali Bhutto meets the requirement of fundamental rights as guaranteed under Article 4, sub-articles 1 and 2A, Article 8, Article 9, Article 10A, due process, Article 14, Article 25 of the Constitution of the Islamic Republic of Pakistan, 1973. If it does not, its effect and consequences. The second question is a general question. My Lord, yes. It's a question, is this good law? And at least judgments of the Supreme Court are not binding on this bench to the extent Article 189 says on all other courts. Yes. Of course, if it's a larger bench, then it is. This is a larger bench. So one is a legal question. We can or we cannot. We want guidance on that. Say that this is not good precedent law. Naturally, we're not hearing an appeal, we're not hearing a review, nothing of the sort. That's a general question of law. And question number 1 is a particular one dealing with this particular case. Yes. What do you have to say on this? My Lord, even... साहब एक छोटा सा सवाल. Speaking for myself, I think we have set the history straight. क्योंकि स्टिग्मा एक फैमिली पे नहीं लगा, स्टिग्मा कुछ अदारों पर भी लग चुका है.
Yes, Your Lordship, that is the submission, that these are the fixes which can be done. Reputational damage, both the person, his family, and the reputation of institutions. And an opinion in that respect. Would you like to add the country also? Since some people inimical to Pakistan may say, these are the kind of prime ministers you have who commit murder. I mean, I don't know, it could be considered a stigma on the country as well, if we have a different view. What do you say? My Lord, if your Lordship expresses a different view, somebody may say that it shows that these are the kind of decisions which the courts come up. But I would say that it would be to the contrary. It would show that this is a kind of country where when it is recognized that an unsafe show that this is a kind of country where when it is recognized that an unsafe conviction was rendered or a wrongful conviction was rendered, they are able to correct it themselves. We go for the answer of question number 1 as a positive. It is the procedure was wrong, everything was wrong. Then whether we go for the acquittal. My Lord, what happens is, if everything is wrong, then what is left? Even in the question number 3, the word deliberate murder is mentioned in question number 3, you see? My Lord, your Lordships have reframed those questions and your Lordship may go by those. Your Lordship doesn't have to go by the questions as framed over here. The framing over here may not be very elegant, but the submission is this a first in judicial history? It's not. My Lord, the most infamous cases decided in the 20th century in the United States related to Japanese citizens. Let's not go there. No, I'm just pointing out. I'll give you practical example. My Lord. Can I make you the Chief Justice of Pakistan for a minute? Assume you are giving a talk to the session judges of Pakistan. If Session Judge of Pakistan asks you a question, so this judgment, the judgment of the Supreme Court, it's binding on me. What do I have to? I have to respond to him. What will I say? Can I not give him some guideline under question number 2? It's a judgment, yes, but in my opinion, this or in my opinion that. Can the Supreme Court now simply say that? This principle of law, I think, may not have been properly applied. To found your conviction on the basis of only approval is not sufficient. It does not comply with evidentiary rules. Or I should say, and then if I don't correct it, then he or she may say that I'll follow this judgment also. So if we just leave the politics out of it, and the facts out of it also, and just focus on this aspect, won't we
going ahead. Mr. Azun, there's a process for that in law, that there are principles that are wrongly settled by judgments, then their subsequent judgments come and overrule those principles. And that's how the jurisprudence evolves. So there is a mechanism where judgments are given later on which overrule the principles settled in earlier judgments. And that is how the world proceeds. So that's why, the question again is about 186. Otherwise, if there is any principle of law settled which is wrongly settled, I'm sure subsequent judgments would have considered that principle and said that principle is not correct. And it gets overruled. But I will just add to that how many murder trials have been conducted by the High Court in Pakistan's history? Firstly, so you can't get a similar case. Then the second question, how many convictions were sustained on the basis of approval evidence? So we will find it very difficult, if at all there is precedents. So, one may want to do so, but if a case doesn't come up before us, what do we do? Now the president has asked our opinion. Okay, don't forget about me. Guide your own judiciary. Guide your own High Court, guide your own session judges how to proceed. Don't you think that is our duty? My Lord, my respectful submission would be yes, and for three reasons. Once a judgment is made and it is upheld in review, then वो तो खत्म हो गया. जी, वो खत्म हो गया. Now, if your lordship the government wants to raise that issue again, it can happen in a few ways. One, the government may do that if the president is so concerned, if he thinks it's an important question of law and the constitution under Article 186 of the constitution. Your lordships can do that again, not in that particular case, but at times in that case, at times in other cases, under Article 184(3) of the Constitution, your lordship has that other window available to your lordships. The third is purely executive, which 184(3) कैसे meet करेंगे आप ये? Enforcement of fundamental right. What fundamental right am I enforcing here? So, it will become very difficult. Why can't we I'm just saying, I'm not saying, giving an opinion, cause correction, where do you do it? Where you do it by interpretation, you guide your subordinate courts. Who guides your subordinate courts? The high courts in the first instance, and in the ultimate instance, the Supreme Court of Pakistan under Article 189. Why you don't seem to be very convinced with this thought of mine, if you want? No, my lord, I am absolutely convinced that in order for your lordships to give that guidance, that your lordship can read Article 186 and 189 together. Now there was a supplementary question not asked by your lordship but by the bench, that where is the window to open it? And there are two windows which open it. One is the window that where a judgment is affected not on account of an allegation of bias, but on account of an admission of bias. And that's where my Lord Yahya Afridi, when he pointed out that don't condemn the institution or tar the institution with a brush or with one stroke of a brush, that is the line of distinction which your lordship will draw between an allegation of bias and an admission of bias. And where there's an admission of bias, that opens a 186 window for your lordship, read with Article 4 of the Constitution, read with Article 189 of the Constitution, that your lordships can provide proper guidance. The second will be the window of criminal law and penal law which your lordship has identified, which is that हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800-43700. तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। जिंदगी जी डोड़ में कने रुक जी न वने। फैसलो अज करणो आहे, जेकरे सुभाणे बार के हलणो आहे। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। मुबारक हो, हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है। अब हर किचन में ईद, क्योंकि डालडा पे है पूरे 100 रुपए की बचत।
जहाँ ममता वहाँ डालडा, और जहाँ डालडा वहाँ हरदनीद। इन्हनि सावन सरसब्ज वणनि जे विच में ही बीमार ऐं सुकल वण ईअं ई आहे जीअं हिननि खिलंदड़ कुॾंदड़ ॿारनि जे विच में ही ॿार जेको हाणे पोलियो जे करे हमेशह लाइ हलण खां माज़ूर आहे। थोरो सोचियो, सुभाणे माउ पीउ जो सहारो बणजंदड़ ही ॿार हाणे सॼी उमिरि लाइ माउ पीउ जे सहारे जो मुहताज आहे। काश आऊं पंहिंजे पुट खे पोलियो जे बफुड़ा प्यारे छॾियां। यादि रखो, पोलियो हिकु ख़तरनाक बीमारी आहे जंहिंजो को इलाज न आहे। इन करे जॾहिं पोलियो जी टीम अचे, पंहिंजे 5 सालनि ताईं जे सभिनी ॿारनि खे पोलियो जा फुड़ा लाज़मी पियारायो त जीअं तव्हांजो ॿार ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। आओ कराची जगाते हैं। बिरयानी आला है आला, कराची खास का जायका निराला। हे बिरयानी आला है आला, कराची खास का जायका निराला। बसी है कराची खास की कहानी, बड़ी चटपटी और बड़ी मजेदार बिरयानी। आ गई और छा गई, नई और पहले से ज्यादा मजेदार नेशनल की कराची खास बॉम्बे बिरयानी। नागन से सी व्यू, पूरे कराची ने मानी कराची की सबसे बेस्ट बिरयानी। अब आ रहा मजा भाई, बहुत ही गजब। Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है, मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है, manufactured by SAG Group of Companies. For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। For booking or details, call GFS Builders and Developers. Toll free 0800433700. सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। ज़िंदगीअ जी डोड़ में कॾहिं रुकिजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है, मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। आओ कराची जगाते हैं। बिरयानी आला है आला, कराची खास का जायका निराला। हे बिरयानी आला है आला, कराची खास का जायका निराला। बसी है कराची खास की कहानी, बड़ी चटपटी और बड़ी मजेदार बिरयानी।
आ गई और छा गई, नई और पहले से ज्यादा मजेदार नेशनल की कराची खास बॉम्बे बिरयानी। नागन से सी व्यू, पूरे कराची ने मानी कराची की सबसे बेस्ट बिरयानी। अब आया ना मजा भाई, बहुत ही गजब। चिकन क्यूब पाउडर में भी दस्तयाब है। मैन्युफैक्चर्ड बाय सैग ग्रुप ऑफ कंपनीज। मेगा पर्ल प्रॉपर्टीज। मज़ीद तफसीलात के लिए राब्ता करें फलक मार्केटिंग। तो सरसब्ज नाइट्रोफॉस को लगा और जीतता जा। For booking or details, call GFS Builders and Developers. टोल फ्री 080043700। ज़िंदगी जी डोड़ में कॾहिं रुकजी न वञे। फ़ैसिलो अॼु करणो आहे, जेकॾहिं सुभाणे ॿार खे हलणो आहे। सनलाइट 15% एक्स्ट्रा पाउडर के साथ, ज्यादा पाउडर ज्यादा बचत। Where luxury whispers at every turn. Inquire now and secure your dream. हमारे किचन में ईद का चांद नजर आ चुका है, क्योंकि डालडा अब पूरे 100 रुपए कम। कितने वॉल्यूम्स हैं? एक ही है सर। नहीं, वॉल्यूम 1A। 1A? इसके साथ कुछ और भी होगा। वॉल्यूम 1A तो थे। ये 1A के बाद भी कुछ है? ये 1A है। अच्छा, तो पहले 1A से पहले 1B है, ये 1A है। 1A के बाद 1B है, ये 1 है। हमारे पास एक है वॉल्यूम 1A। हेलो, if your lordship will see that which comes first, my lord, if the one which has comparative chart of advisory jurisdiction, blue one or the yellow one? Blue one. Blue one comes first. Yes, your lordship will see there's a comparative chart of the advisory jurisdiction, shows where their lordships have taken a difference in matters relating to. If it meets with your approval, एक तो आप लोग कॉपीज ले लें वो डिस्क की। My lord, yes. We will see it ourselves rather than waste time in court seeing My lord, it. yes. If you want to, then anyone wants to point out something particular in that interview, they can point it out, as opposed to we just keep seeing 1 hour interview on many other issues are involved. That is one aspect. The other aspect is that it will take some time to go through, because a number of amicus have submitted some briefs as well, which we want to certainly not just reject out of hand. We want to have examined them. So we want to sort of bring ourselves, rather than just reading everything in court, which takes up so much court time. We just want to just have done our, for want of a better term, homework, and then we can ask specific questions. Have you concluded, or you want to say anything more? My lord, there will be a few submissions to be made after I have gone through this unexcised disc which your lordship was pointing. Actually, and we may also have questions of our own. Yes, then. and because that will help me focus my submissions on bias as well. Do you want to stop at this juncture, or you want to continue? My lord, I can, at this juncture. At this juncture, I can stop now and then go stand up once you have got the disc and looked at it and focus my submissions in accordance with the disc. आप लोग कब रखें इसको? हाँ? कहाँ पे है? किस जगह पे? कहाँ पे? What would you propose a date? Should it be after the elections? My lord, because you know a lot of things are coming up before us now. My lord, I was about to suggest that your lordship will have so much work, yes, sir, pre-elections. We are aware of it, which will be of a very emergent nature, and likewise, because we want to give this proper attention. We don't want to rush through this matter. My lord, in particular, my lord, may I just request that since this material has been handed over, that your lordship, and particularly my lord Mr. Justice Mansoor Shah, because that's your lordship's question about the window which your lordship will have it, if your lordship may see,
the yellow bundle. In that yellow bundle, there is a case known as natural... My lord, page 35. We are very grateful that you put everything together. This is 2012, 10 Supreme Court cases, page 1. Your Lordship is kind. Ji. And I will not read it because I have... What does this help us with? My lord, it shows your Lordship, particularly in paragraphs 50 and 51, the window which is available to this Honorable Court, in this case the Supreme Court of India, in an advisory opinion after a final judgment has been rendered by the Supreme Court of Pakistan. And which page would that be on? My lord, that would be pages 94, 95, paragraphs 50, 51 onwards. 94 and 95. So your Lordship wanted to know, so I just identifying these, I'm not reading paragraph numbers? 50 and 51. 50 and 51. My lord. No, that's helpful. And then if your Lordship may take a look at paragraphs 56 and 57. And then paragraph 61. And thereafter paragraph 65. 51 and then paragraph 65. It can shows what the extent of revisitation in advisory jurisdiction. No, because India has something called curative review, which we don't have. This is not a curative review. Okay. This is not a curative review. This is an advisory opinion. That is an advisory opinion delivered after a final pronouncement by the Supreme Court. Do they have the similar provision or identical provision? Similar, very similar. One of the judges is Ranjan Gogoi. What happened to him? I mean, there are some proceedings. My lord, I'm not aware, but if your Lordship may see, in response to my lord, the Chief Justice's question, in the blue bundle, your Lordship will see right at page 1 is a comparative chart which gives a comparison with regard to the advisory jurisdiction provisions. In the blue book? In the blue book, your Lordship will see right after the index, your Lordship will find Article 186 of the Constitution of Pakistan, Article 143 of the Constitution of India, Section 53 of the Supreme Court Act of Canada, Article 130 from Malaysia, then 62 from Pakistan, 59 from Pakistan again, and Article 213 of the Government of India Act. So your Lordship has a comparative chart. Which junior of yours did this? My lord, he's standing right next to me. Okay. It's good that you acknowledge that. No, my lord, work is all done by them. I just express my desires and wishes and what I want, and they are the ones who then implement that and through their industry. अच्छा, आप लोगों को वो रिपोर्ट मिल गई शफीउर रहमान साहब की? And we had found it from other sources, but if there is an official... If anybody wants it, we'll provide it. No, Lord, there was a commission, whether it has any relevance or not. There was because we have, I've read it. Yes, it was a commission formed, and he was a judge of the Lahore High Court then, and he was a one-member commission who gave, I think, 35-page report. And my lord, may I point out, as your Lordship is rising in this blue bundle, your Lordship may particularly look at items number, if your Lordship looks at the index, items number 16 to 19. This is what's happening in other... Item, what do you mean by item? My lord, if your Lordship takes a look at the index of the blue book, yes, your Lordship will see each document which is filed has been itemized, whether it's case law, serial number, whether it's case law or judgments. 2 judgments from the US jurisdiction are at serial number 13 and 14. Yes. And then other relevant material at 16 to 19. This is what is happening in England when it comes to dealing with miscarriages of justice. And in US, it has been done through common law, where the convictions earlier recorded upheld right up to the Supreme Court. The court has reopened them. The persons were dead, but they have quashed the conviction. They said these were unsafe. And the sentence has
So these were not people who suffered capital punishment. They were imprisoned. The convictions were upheld all the way up to the U.S. Supreme Court, and thereof they've said the courts have an jurisdiction to correct errors which have taken place and have corrected them by exercising the judicial power of the court. In U.S. Supreme Court, the U.S. Supreme Court has consistently refused to give advisory opinion. That's the jurisprudence from day one, like the Australian High Court, whereas the Canadian, Pakistani, Indian, Malaysian Supreme Courts render advisory opinions. Yeah, but 13 and 14 are two U.S. judgments. There are two U.S. judgments, my lord, which reopen final orders passed by the U.S. Supreme Court. How do they do that? My lord, they said the power of the court to issue a writ to correct its errors. They infer it from certain constitutional and statutory provisions, and they said... Is that discussion mentioned in these judgments? That entire discussion is in these judgments. Therefore, your lordship said you would be reading materials. I'm identifying some of the materials, and the relevant portions are highlighted. How can we all agree on a date? If it's better, if it's done by consensus? So, like, sir, shall we do it after the elections? Because I don't know. Sir, as far as we are concerned, it can be before elections also. No. If you all can agree on some date, it's the same to us. Sir, as far as I'm concerned, my instructions are, we've been waiting since very long. So we undoubtedly appreciate that. That's why we've taken it up. But as soon as possible, it's up to your lordship. You can also read these things because, that will be helpful. So, may I suggest third week of February? पहले ही दो इलेक्शन गुजर चुके हैं नायक साहब जी सर 2 इलेक्शन पहले ही गुजर चुके हैं कोर्स से वो देखिए कसूरी साहब let's treat us, we will treat you with respect and you please don't make statements. लेकिन ये मुनासिब नहीं है. आप तशरीफ रखें ना. अभी हम सिर्फ डेट की बात कर रहे हैं. ये हर कोई आके तकरीर करना लगता है. वही तो ठीक है ना. तो relax. It's a presidential reference. We are hearing you as a matter of courtesy. We are not we may not even hear you. देखें. So we are extending you maximum courtesy. अभी सिर्फ बात है. जरा सोच समझ के चलना चाहिए. खालिद जावेद साहब आप कितना टाइम लेंगे? वो अच्छा कौन कितना लेगा? सलाउद्दीन साहब आप कितना लोगे? For about an hour. So that's 2. आप कितना लेंगे रजा रब्बानी साहब? About 2.5. Zahid Ibrahim Saab, after 2.5 hours, you will not take any time. अच्छा और कौन रह गए हैं? नहीं साहब आप कितना आपने भी कुछ राइटिंग में दिया हमने. आपका वो क्रिमिनल लॉ मैटर में आता है ना. ओके वो हम पहले जरा इसको कर लेते हैं. You are most welcome to be in attendance. So but sometimes the two things get converge together. It's sometimes very difficult to isolate everything. We will not, it won't be that we're going to give a finding on the first part and then proceed to the next part. We were just going to hear the first part first and then the criminal parts because we don't want to do it piecemeal. It's an opinion. We can't give 2 opinions to the president. We have to give 1 opinion to the president of Pakistan. Okay. But may I submit before your lordship? Your lordship would hear all the amicus first of all, and then come to the concerned party. I thought that is best, or if because they've come from other places, we want to relieve them of their burden. You may call it. So then 3 of us would be left: Attorney General, myself. If you want to go first, we can hear you first. No, as your lordship, please. No, it's your call. Because you already we are happy either way, because really I think the Attorney General will also be taking a cue from the others because he's standing by the reference. ठीक है सर ठीक that's okay sir. नहीं तो बताएं आप दूसरा तरीके कार करना चाहें we will proceed. What I'm submitting. You want to go first? Let the amicus finish, then Attorney General, myself, and then Raza Rabbani Sahab. Then the part, then the legal heirs, yourself, Raza Rabbani Sahab, and Zahid Ibrahim. And then last of all, but not least of all, Kasuri Sahab. Zahid Ibrahim Sahab, and then. Ji? Zahid Ibrahim Sahab, and then
than the Ahmed Raza Kasuri Saab, because Zahid Ibrahim Saab is representing Fatima Bhutto and No. We leave it to, I think Raza Rabani Saab is senior. So I think it would be appropriate if he's heard first. First Raza Rabani Saab and then Zahid Ibrahim. Yes, I think that's appropriate. Unless आपस में वो फैसला कुछ और कर लें. ठीक. तो ठीक है. तो हम लिखें जरा. ठीक है. इसमें लिखिए. At the outset, Mr. Raza Rabani, learned Mr. Raza Rabani, stated that he represents. Who do you represent? My Lord, Sanam Bhutto. He represents MS Sanam Bhutto, the daughter of the late Mr. Zulfikar Ali Bhutto. Asifa and Bhutto, the maternal granddaughter. My Lord. Granddaughters. Daughters, my Lord. नाम बताएं. Asifa Bhutto Zardari. How would you spell Asifa? A-S-E-E-F-A. ठीक है. And Bakhtavar Bhutto Zardari. Who's the elder out of the two? Bakhtavar. So let's put Bakhtavar's name first. उनका Bakhtavar, उनका नाम क्या है? Bakhtavar Bhutto Zardari. She's not married? I thought she is, my Lord. She's maintaining this name. That's right. Okay. लिख लिया. अच्छा, इसमें लिखे Mr. Zahid Ibrahim was appointed as amicus, but states that he had already been approached by the grandchildren Fatima Bhutto, by the paternal grandchildren of the late Mr. Bhutto, namely Fatima Bhutto, namely MS Fatima Bhutto and Zulfikar Ali Bhutto. Full stop. Be inquired from all those present whether anyone has any objection to Mr. Ibrahim representing being their counsel as opposed to amicus, and none opposed. Full stop. इसके बाद लिखिए Mr. Mr. Salahuddin Ahmed was appointed amicus, and Mr. Khwaja Haris Saab का नाम पहले लिखें, and Mr. Salahuddin Ahmed were also appointed amicus, and they stated that they want to disclose the fact that they were counsel in the case of Khwaja Saab. किसके counsel थे? Khwaja Saab's father was counsel for. That his father, Khwaja Saab का लिखते हैं. Khwaja Saab's his father was a counsel in Masood Mahmood, who was accomplice for Mr. Masood Mahmood, who was the accomplice turned approver, who was a co-accused and approver, oblique approver in the case. And Mr. Salahuddin Ahmed stated that he is married to the granddaughter of the murder victim, namely Nawab Ahmed Khan Kasuri. इसमें लिखे none present object. My Lord, as far as with due respect to Khwaja Saab, but since his father had remained counsel to Masood Mahmood, we would be. अच्छा, वो हमने पहले पूछा था, आपने खड़े नहीं हुए. वो किधर हैं ख्वाजा साहब? आपको कोई इतराज है? ये कह रहे हैं कि he's very embarrassingly and reluctantly objecting to your. No, it is nothing. It's okay, man. I withdraw. I don't need. अच्छा, ठीक है, चले. It is fine. ये लिख दें हम या नहीं? Would you want this recorded, or would you like to withdraw yourself, Khwaja Sahab, as you want? I have already disclosed that. No, would you want to withdraw yourself? Why not? Or you want the objection recorded and withdraw? No, I'll withdraw myself on the ground that I was. उनका पे लिख दे, वो withdraw कर लेते हैं. I may just correct my note that my father was the counsel when contempt proceedings were being initiated or were being held against him. Just that bit. Otherwise, I withdraw my note. जरा समझ गए आप? Not in this case, but in the contempt proceedings. And then
ठीक है. Fold the. Okay, but thank you for coming. No, my lord. अच्छा, और सलाउद्दीन साहब का किसी को ऑब्जेक्शन तो नहीं है? सोच लें. Okay, चलिए. We heard learned amicus Mr. Makhdoom Ali Khan. Full stop. He has also filed material comprising in 2 bound sets. Full stop. In view of the forthcoming elections and as important matters are coming to this court, and as this court would want to hear this case, to hear this matter, I don't know if we should call it a case, in detail, it should be adjourned after the elections in the second week of February. Karne? The elections are in the second week, so it may be adjourned to the third. Third week karne. Third week पर हम आपस में देख लेते हैं availability वगैरह. Third week of February. Chaliye, I think we've made good headway today, and certain clarity is coming through. So the date will be communicated, of course. Anybody wants to say anything? It's also. Thank you. नाज़रीन, शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस जी ॿुधणी थी. अवां खे आगाह कयो पिया चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 9 रुकनी लार्जर बेंच जी ॿुधणी कई. अवां खे आगाह कयो पिया काज़ी फ़ाइज़ ईसा जो सवाल हुयो त छा हिन फ़ैसिले में सुप्रीम कोर्ट कसूरवार आहे या वरी प्रोसिक्यूशन ऐं उन वक़्त जा मार्शल लॉ एडमिनिस्ट्रेटर्स. नाज़रीन, सुप्रीम कोर्ट 12 पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, आसफा भुट्टो ज़रदार ऐं सनम भुट्टो सां गॾु ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाए रहिया आहिनि. अचो तव्हांखे सिधी ॾेखारियूं. हम सब की उम्मीद है कि आखिर अब 12-13 साल बाद इस केस में पाकिस्तान को, पाकिस्तान के अवाम को, पाकिस्तान पीपल्स पार्टी को इंसाफ ज़रूर मिलेगा. और हम समझते हैं कि ये ना सिर्फ़ एक मौका है कि हम तारीख़ को दुरुस्त करें, ये ना सिर्फ़ एक मौका है कि सुप्रीम कोर्ट का इदारा अपना इदारा से ही ये दाग दोहे. हम ना सिर्फ ये समझता है कि तारीख़ के लिहाज से हम तारीख़ को दुरुस्त कर सकते हैं, मगर हम ये साथ साथ समझते हैं, आपने आज सुना होगा जो एक क्लिप चलाया गया था सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में, जहां साबिक जस्टिस कह रहा है कि जब आमरीत में आमिर का ख़ास दिलचस्पी है किसी केस में, तो उसकी वजह से जजेस जो है